नेपाल भाषां दक्वसिबय् न्हापां पौनांगु आधुनिक बाखं च्वयादीम्ह कवि केशरी चित्तहर हृदयया पिहां वये धुंकूगु सफू मध्ये खुपु बाखंचा थाय्‌भू, मीमनः पौ व डायरी सफू खः। थ्व प्यंगू सफू मध्ये नेपाल सम्बत 1078 सालय् पिहां वःगु थाय्‌भू बाखं सफुतिइ च्वंगु पूवंक बाखं ब्वनाः युट्युबय् पोस्ट याये धुंगु खँ छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। थ्व धुंकाः नेपाल सम्बत 1090 सालय् पिहां वयाच्वंगु वय्‌कःया डायरी नांगु सफुतिइ च्वंगु बाखं पूवंक ब्वनेत्यना। थ्व डायरी सफूया म्हसीका बीबलय् सफूइ च्वमि चित्तधर हृदय, पिकाकः नं चित्तधर हृदय खः। नेपाल सम्बत 1090 सालं पिहां वःगु थ्व सफुतिइ छुं कथंया भूमिका मदु, सफूया पेज 82 दु। थ्व सफुतिइ थसिकथं आदेश, देय्‌लमि, द्यःया वरदान, वइगु किपा, मचा, अजि, वाउँसचिका, हाकुमयना, स्वयम्वरया स्वांमाः व छम्ह मिसाया डायरी यानाः मुक्कं 10पु बाखं दुथ्यानाच्वंगु दु। सफुतिइ दकसिबय् चिहाकःगु छगू जक पेजया मचा नांगु बाखं खः। अले मेगु 18गू पेज ताहाकःगु बाखं छम्ह मिसाया डायरी खः। आः न्यनादिसँ डायरी सफुतिइ च्वंगु दकसिबय् न्हापांगु बाखं। बाखंया नां दु आदेश। जि थौं थें लुमनि शिक्षा मन्त्रालयया वेटिङ रुमय् पियाच्वनागु। नापं ब्वना यंकम्ह जिमि किजा नं वइ पासा छम्ह नाप लानाः वये धकाः गृह मन्त्रालयय् वने धुंकूगु। जि याकःचा अफिसया प्युनत दुहां पिहां जुयाच्वन, गबलें फाइल पित यंकाच्वन, गबलें लः ग्लास दुत हयाच्वन। अमि लिमलाः। जि पियाच्वन, मनय् खँ बुयाच्वन, थौं धात्थें जिगु दरखास्त मन्जुर जूसा ज्यू बा। कन्हय् माःमाःगु ज्या क्वःछिनाः कंसय् वनाछ्वये, न्यान्त्वाः अन थ्यनी। उखुन्हु हे मखुसां कन्हय् वा कंस खुन्हु ला अवश्य नापलाइ। अथे नं मखुसा निनिपिनि छकःसां छगू हे क्लासय् लाइ खुन्हु ला नाप हे लाइ। अले दँबुदँ तक खँ ल्हाये मखंगु साक्क लुधंक खँ ल्हाये। थन ला नाप हे लाःगु मखु, लाये लाःसां छगू धकाः खँ ल्हाये खंगु मखु। अबलय् जूसा स्कुलय् ब्वनाच्वनाबलय् व व हे विषय कयातइपिं जूगुलिं मज्जां खँल्हाबल्हा ख्याःखी नं याये दु। छकः ला मास्टरपिन्सं नं संका याये धुंकूगु। लिपा स्कुलया सेकेन्ड टर्मिनल त्यःगुलिं बिदा जुल। मास्टरपिं नं बांलाक सीका थुइकाः छुं एक्सन काये मलात। लिपा टर्मिनलय् नं निम्हं प्रथम द्वितीय जुयाः पास जुल। एसएलसी परीक्षाय् नं फर्स्ट डिभिजनय् निम्हं पास जुल। निम्हं साइन्स कयाः कलेज ज्वाइन जुया। तर स्कुलय् थें खँल्हाबल्हा यायेगु मौका अन मदु खनी। मिजं मिजं पासा, मिसा मिसा पासा, छगू प्रकारं ला प्रतिद्वन्द्विता हे जुइगु। तर व नाप जि छुं प्रकारया प्रतिस्पर्धा मदु। स्कुलबलय् ला वं थूगु जितः कनीगु, जिं स्यूगु वइत कनीगु। तर अन वयाः अथे विचारया तालमेल यायेगु मौका जिमित मन्त। अन ला जिपिं निगू पक्षय् विभक्त जुयाः मानौं धुरै राष्ट्र व मित्र राष्ट्र थें जुयाच्वनेमाःगु। मिजंतय्‌पाखें छुं द्वंगु खँ पिहां वल धाःसा मिसात खितिखिति न्हिले धुंकीगु। मिसातय् छुं भूल दयेवं ला हा हा हे याइगु। थुकी छुं भचा च्वय् क्वय् जुल कि, अर्थात् वं ला थथे धाइ मखु, व ला थथे जुइ मखु इत्यादि खँ चूल्ह्वन कि पुचिनं सुइ लाकीगु। उकिं न्हासं च्वयाः थःपिनि समाजया अनुशासन पालन यानाच्वनेमालीगु। अथे धकाः फुक्क फाक्क हे धात्थें थःगु मिसापक्षं ब्याकाच्वने फुपिं नं मखु। दुर्गा देवी छम्ह दु का, धात्थें मिजंतय्‌पाखे वास्ता हे मदुम्ह। खालि ब्वनीगु सय्‌केगुलिइ हे वया ध्यान। लिपा तकं आजन्म कुमारी हे जुयाच्वनेमाः धइगु वया सिद्धान्त। मेपिं ला छु, मनमायाया मोहन नाप खँज्या दु, कमल कुमारीया कृष्ण कुमार नाप। अथे हे जि नं श्याम सुन्दर नाप भचा मन सति। उकिं हे जिं व बम्बई वनीगु जुइवं जिं नं बम्बई हे वनीगु धकाः आइएससी त्वःताः साहित्य ब्वं वनेत दरखास्त तयातयागु। अथे ला जि नं फर्स्ट डिभिजनय् पास जूगुलिं दरखास्त तयाः छवाः हे मतिंबलय् दिल्लीपाखे ब्वं वनेगु छगू चान्स वःगु खः। वनेसा छ्वयाबी धकाः प्रिन्सिपलं धानं धाःगु, तर जिं दिल्ली वनेगु त्वः मत्वः चिनाः क्वःथला बिया। मेमेगु पासा छम्ह वन, सेकेन्ड डिभिजनय् पास जूम्ह। जि जक वया बम्बईया माः चाय्‌काच्वना, गबलय् वनेगु, गुबलय् थ्यनीगु, गबलय् नापलाइगु इत्यादि। तर न्ह्याबलें आः ला उखेपाखें छुं सः मवःनि जक धाइगु, गुलि प्रिन्सिपलथाय् वनीगु, गुलि सेक्रेटरीपिन्थाय्। छन्हु छन्हु छ्वयेत युगु युगु थें लच्छि ला कलप हे जुल। हानं वनीगु धकाः दरखास्त तये धुंगुलिं सेक्रेटरीपिं व प्रिन्सिपलं नं छ्वये धकाः आश्वासन बियातःगुलिं जि कलेज नं मवने धुन। पासापिं नं ब्वं वनीपिं वने धुंकल, कलेज वनीपिनि उलि हे लिमलाः, उकिं सुं नं नाप मलाः। याकःचा च्वन, मनय् खँया खुसि न्ह्याकाच्वन। चिठी नं च्वये छाःगु मखु। छुं ज्या लिसः पौ वल धाःसा व पौ मांबौं खन धाःसा छु धाइ धकाः ग्याः। उकिं म्हाइपुया वइगु। अले मन्त्रालय वःसा वये वने 1.5 घण्टा, 2 घण्टा, पियाच्वनेत 1.5 घण्टा, 2 घण्टा यानाः न्हि फुइगु। उकिं जि न्हि न्हि धइथें वयेगु। तर उखुन्हु पियाच्वनागु ताउ हे जाये धुंकल। उकिं जि भचा उकुसमुकुस दनाच्वना। गबलें मेचय् लित यानाः, गबलें तुति थत कयाः, गबलें छ्यं बेक्वकाः घडी स्वयाच्वना। व हे वेटिङ रुमया लिक्कसं च्वंगु क्वथाय् मेगु हे मन्त्रालयया अफिस थें बाता जक जाःगु बँसिं खँ ल्हाःगु सः पुला वयाच्वंगु दु। अज्याःबलय् छम्ह असिस्टेन्ट सेक्रेटरी पिहां वल, जि दना। जि खनेवं, "पलख दिसँ, मेगु ज्या छगुलिइ अलमल जुयाच्वन, थौं छिगु ज्या सिधीगु जुल" धयाः पिहां वन। छकः गय् जुल थें धकाः न्यने मलाः। जिगु मन झन हथाय् चाल। लासा जुइ हे मखुत, मेमवनीगु जुल धकाः जकं धाइगु ला? हानं मनं भलसा काल, अपाय्‌च्वः सेक्रेटरीं हे जितः यानाबी धकाः आश्वासन बियातःगु जकं। अले लय्‌लय्‌तातां मन बम्बई ब्वाँय् वन। जि स्टेसनय् थ्यनेवं हे वं काः वइ, नापं हे जितः धकाः क्वःछिनातःगु होटलया क्वथाय् थ्यंक तः वइ। जितः काः वःपिं होस्टेलया कर्मचारीपिन्सं न्यंसा जिमि स्कुलया क्लास फ्रेन्ड धकाः धाइगु जुइ। अले वं न्हिलाः क्लासय् नापलाये धइथें यानाः वनेतिनि। जिं नं अवश्य नापलाये धइथें फिसिक्क न्हिला बी। जि थारा न्हुल, ठ्याक्क स्वयां चपरासिं दुहां झासँ धयाच्वंगु। जि वाथक दनाः पर्सि च्वः मिलय् यानाः तिजक ग्याग्यां दुहां वना, मन भारभार मिनाच्वन। धात्थें नापलाये हे जकं मखनीगु जुल ला? वने हे मखन धाःसा जि छु यानाच्वनेगु? वइ ला छु? लाबला आसना पियाच्वने, लिपा युनिभर्सिटी धइथाय् छु सलंसः छात्र छात्रात दुथाय् छम्ह न छम्ह नाप मन प्यपुंका छ्वइ। मिजंत धइपिनि माया न्ह्यःने च्वतल ला खः नि। जि दुने थ्यन, सेक्रेटरीयात नमस्ते याना, सेक्रेटरीं "अँ, दिसँ" धकाः न्ह्यःनेसं च्वंगु मेच क्यन। जिगु मनया भाव ख्वालय् गुलि पिज्वयाच्वन जिं मस्यू। नुगःया धुकुधुकुं पिज्वया वःगु फुं फुं सेक्रेटरीं ताइ धकाः ग्याः। उकिं जि भचा लिचिलाः तिजक फ्यतुना। सेक्रेटरीं "बधाई दु छितः, बम्बई युनिभर्सिटी एमए तकया निंतिं छि सदर जुयावल। लं खर्चयात माःगु दां कन्हय् काः झासँ, मेगु दां लय्‌लय्‌पतिं होस्टेलय् छ्वया हइ। का, थुकी छगू सिग्नेचर यानादिसँ" धकाः छकू भ्वं न्ह्यचिकाबिल। साइन यानाम्हय्‌सिया ल्हाः थरथर खाः। खःथें मखुथें साइन यानाः वं ब्वधात ब्यूगु भ्वं नं ज्वनाः लय्‌लय्‌तातां लुखां पिहां जक वयाः बँसिया उखे श्यामसुन्दरया सः थें ताल। जि न्हाय्‌पं तिन्न हाल, मन भारभार मिन। अले हानं सः वल, जि न्हाय्‌पं दुयाः न्यना। सः वइगु थें च्वं। अथे नं मनं त्याकल, गनं वइगु सः वइ, बम्बई वनाच्वंम्हय्‌सिया, सुं मेम्हय्‌सिगु जुइ। न्हाय्‌पनं धाःसा धयाच्वन, सः ला वइगु हे खः। अले जिगु तुतिं पलाःछि ल्वःमंकल। जि झ्वातां दने धुन। जिं उखें पुलाः वःगु थ्व सः ताःथें मताःथें ताल। छाय् श्यामसुन्दर भाइ थपाय्‌च्वः हथासं झाइगु? निन्हु प्यन्हु च्वनाः छगू आवेदन जिगु न्हाय्‌पं पिलीगु दु। सरकारं सःता हसेंलि छाय् विलम्ब? अन च्वनाः नं ब्वनीगु, थन सरकारी कर्मचारी जुयाः नं ब्वने हे ज्यू। छाय् थः सरकारी आदेशय् हानं जिरोः यानाच्वनेगु? जिगु म्ह पीसि च्वनावल, ल्हाः थरथर खात। अले जिं मचाय्‌क हे व सेक्रेटरीं बियाहःगु भ्वं झसुकाः नाप बँय् कुतुं वन। बाखं क्वचाल। च्वयातःगु मिति कलकत्ता, 13/9/59 धकाः च्वयातःगु। देय् ल्वमि। जि देय् ल्वमि धकाः ला छिकपिन्सं सि हे स्यू। न्ह्याम्हस्यां कालबेलि याये माःसां अझ सुयां कालबेलि क्वःछी मफयाच्वन धाःसा ला जितः मसःतुसें मगाः, जिथाय् मवसें मगाः। उकिं जि सुयां सत्तिक मयःसां सुनानं तापाके नं मफु। लँय् न्ह्याम्हसित नतूसां न्हिलाः खः, गन झाये त्यना धकाः धया हे वं। हानं न्ह्याथे दुःख जूसां जिं सुइत धुलुपुलु खँ जुयाः दुःख नं ला ब्यू मजुया। खः का, सुनानं थ्व ज्या छगू यानाबि रे धकाः धाःसा जि म्हां धाये मसः। न्ह्याथे यानाः नं, न्ह्याथाय् वनाः नं ल्वःगु ताःचां चाय्‌काः ज्या सिद्ध याना बियाच्वना। थुलि हे का। थथे जि ल्वमि जुया जूगु सुं हे थःथिति तिनि स्वये यःगु मखु। जिमि थःछेँय् भेन्चापिन्सं ला वने हे ज्यूगु मखु, न्ह्याबलें ख्याः थें निं थें यानाः थुलि तक धाये धुंकल। निन्हय् गय् जक ल्वमि जुइ न्ह्याःगु? ल्वमि जुयाः अपाय्‌च्वं गुलि फाइदा दु धकाः? मखु, निन्हय् खेँय् वः हे नये यः धयागु जूसा थन वक्वपतिं निपायां छपा यानाः खेँय् वः छुनाबी। धात्थें ला ल्वमि जुयाया लबः छुं नं दुगु मखु। च्याद्वः झिद्वः इद्वः थुरु जू, स्वकः प्यकः ति पाहां याइ। लखमारी छता क्वसः बी मवःख दु, थुलि हे का। मेगु धाइ, का पूछि धकाः बीगु मखु, न दां दांछि बीगु चलन दु। खः का, दुरुमू धकाः बियाछ्वइगु तुइसे च्वंगु पाय्‌म्वः छम्वः हानं लित बी यंके मवः। थ्व फुक्क ला छगू खँ ल्हानाया ज्या ला नं मगाः। डाक्टरतय्‌सं जूसा पलख च्वनाः भ्वं छकू च्वयाः ग्वतक ग्वतक दां कयाः यंकीगु। उकिसं नं जियाः भिनावल धाःसा जिमि भाग्य धाइगु। छुं जुयाः मजुयाः वंसा ल्वमिं लानाबिल धकाः अजय तइतिनि। तर मनया इच्छाया न्ह्यःने द्याःत्याःया छुं खँ मदु। उकिसं नं जि भाःत मदुगु 20 दँ तिरिमछि दये धुंकूसां भाःत मदुसेंनिसें ल्वमि जुयाः भौमचा ल्हाः वनीबलय्, ग्वय् ब्यू वनीबलय्, लाखा ब्यू वनीबलय्, विशेष यानाः ह्वंकीबलय् व सपः प्याकेबलय् भौमचा लय्तां मछाःगु ख्वालय् लुया वइगु न्हू न्हूगु भावना स्वस्वं जितः थःगु हे ब्याहा जुयाच्वंगु थें, थःत हे सँ प्याकाच्वंगु थें आनन्द जुयाच्वनीगु लबः द हे दनि। अझ दुचाय्‌काः छेँय् लिहां वये धुंकाः द्यनेबलय् चच्छिं व नापं दुगु थें, व नापं खँ ल्हानाच्वना थें, वं म्हय् वासि वासि यानाच्वं थें छु थें छु थें च्वनीगु। थ्व खँ सुनां छु स्यू? उकिं मेपिनि ययेमा वा मययेमा, थथे छदँ निदँ जुयाः सितिं लाक मनं मनं आनन्द सुख ताये दुगु ज्या जिं छु धकाः त्वःते? मत्वःता। यःपिन्सं स्वः मफयेमा, यःपिन्सं महीमा। थुगुसी बुंगद्यःया ख्वाः मखनानिगुलिं थौं सुथय् यल वना। द्यः थःथिइ थिनाच्वन, द्यः चाःहिलाः सिन्हः छपत तिनाः लिहां वया। ज्वंबहालय् जिमि फुकितत छम्ह दुगुलिं छकः नापलाना वये धकाः इखां वनागु। तिछु गनेद्यः जक पुले धुन, अन हुल मनूत मुनाच्वन। ठ्याक्क स्वयां छम्ह मिसायात मिजंतय्‌सं हये भुनाच्वंगु। व मिसा सु खः, भचा तापाःगुलिं म्ह ला मस्यू। अय्‌नं गय् गय् मस्यू, निदँ स्वदँ न्ह्यः तन धाःम्ह लतःमाया पीभःति म्ह्याय् झस्स लुमंसि वल। लासा व मचा ला थन थ्याना मच्वं ला? भचा सत्तिक वनाः स्वयां ला ख्वाः छपतं वचुसे च्वं, हिकु हिकु लानाच्वन, म्ह सीके हे थाकु। व हे लतःमाया पीभःतिया म्ह्याय्। जि ला नुगः काइँया मिनावल, अन छु जुल स्वयाच्वने मफुत। व मचा मखय्‌के मास्ति वल, उकिं काचाकाचां अन गलिचां जिमि चिकिततायाथाय् वना छ्वया। जिमि चिकिमाया ततां नं जितः आकाझाकां खनाः यानं न्हिला हल। ए, गन वना वया? थन थ्यंक नं छु, भौमचा भिउमचा? खँ पूमवंनि, जिगु ख्वाः गय् च्वन थें मस्यू, व इपः कन। छाय्, छु जुइका वया? फ्यतु। अले जिं न्हिला थें यानाः भ्वाक्क फ्यतुना। खः, जितः ला छुं मजू, पचिंचां क्यना तया। अनसं मिसा छम्ह हुलया दथुइ सुकु सुकु ख्वयाच्वन, छाय् थें नुगः मछिनापुसे च्वं। वं धाल, खइ, व हे न्हूम्ह भौमचा जुइ, उखुन्हु नं गय् च्वंक दाःगु, हि हे भःभः वः। उखें थुखें छकः स्वयाः भचा चिचलं धाल, बिचरय् मांबौपिनि भचा मज्यू थें थन थ्यंक बियाहल, व नं खाइ ला नःपिन्थाय्। निकति खँ जुल कि द्वःछि दामं न्याना हइम्ह ला खः नि छ धकाः माजुम्हं लवाःसवाः हे मब्यू। भाःतम्हं लात कि बाम्हसिक दाइगु। उखुन्हु छकः ला ज्याबुलि पुखुलिइ क्वब्वाये धकाः नं वंगु, रक्षा मण्डल केन्द्रय् मनूतय्‌सं खनाः लित ब्वना हल। आः नं अमिसं ब्वना हःगु जुइ, अन अफिसय् खँ ल्हायेत। बिचरय् प्वाथय् दुगु नं दाजक दाःगुलिं ला गय् थें मस्यू, क्वहां वल धाल, संसारय् गरिब छता ला जुइ मते अबा। अले जिगु मन चाःहुल। अवश्य खइ। व हे खँ न्यनाः मांबौपिनि अय्‌याः थय्‌याः मदयाः तन धकाः तीजक थन थ्यंक बियाहःगु जुइ। अथवा चूलाये धुंकूगु ज्या अथे क्वःदँ खनाः नुगः मछिनाः च्वंम्हय्‌सित खिपःसाःतय्‌सं अनेतने खँ ल्हानाः ह्यय्‌काः सुतुक थन बियाहल जुइ। धात्थें जिं ल्हाः मवंगु जूसा अथे जुइ हे मखुगु। आः ला थ्व लमि ज्या याये हे मखुत ला? हानं जिगु मन लिहां वल। जिं ला वयात अथे जुइके धकाः यानागु हे मखु। वया लय्‌ताः व सुख जूगु स्वयाः जिं नं लय्‌ताय् सुख ताये धकाः जक यानागु। अःखः बिचरया जीवन हे स्यंका बी थें जुल। जिं झसुकाः छकः तया। जिमि चिकितता लिक्क फ्यतू वल। छाय्, व मिसा छं म्हस्यू ला? तःधं बाःयाम्ह धाल थें मखु ला व मिसा? जि व मिसा मखु ला धकाः शंका यायेगु थाय् मन्त। थथे भौया ख्याः छुँया निं जूगु खनाः आः नं छकः व साहुनी खनाः तं पिहां वल। व निदँ स्वदँ पुलांगु खँ, नकतिनि जक जूगु थः मिखाया न्ह्यःने प्याखं ह्वल। खँ मेत मखु, छन्हु जि सुथय् देय्‌के वना वइकथं दंगु तरकारी छुं दुसा न्याना यंके धकाः लाय्‌कुलिइ वनेत वसः हाकूगुलिं सडकं वने म्हां थें च्वनाः मांद्यः ल्यूने गल्लिं वनेबलय् अन छखा छेँ ल्ह्वनाच्वंगु खन। छेँ बांलाः, खुक्वः न्हय्‌क्वः ति दइ, पिने पिने ख्वाः सिकाः च्वतय् नं मातनय् नं तिकिझ्याः थ्वयाः थौंकन्हय् छाँतं स्वपाः झ्याः छुनातःगु। मेपिं ज्यामित सुं मवःनि। छम्ह ज्यामि चा अप्पा दु मदु स्वयेत थें नायः ख्वाः वय्‌क दलामय् दुहां वनाः हानं पिहां वल। वयात निथाय् प्यथाय् ज्यामि नायः जुयाः ज्याय् च्वनाच्वंगु खनागुलिं जिं भचा म्हस्यू। जिं न्यना, "ए दाजु, थन सुया छेँ दय्‌काच्वंगु हां? गुलि बांलासे च्वं।" व ज्यामिं न्हिला धाल, "खः, निनि माजु, मैलानी साहुया छेँ।" जिं धया, "छाय्, वया मिजंत सुं मदु ला?" दाजुं जितः छकः तुंक स्वयाः धाल, "वया भाःत ला अबलय् मन्त, काय्‌म्ह छम्ह दुगु ल्हासाय्, आः हानं निला स्वलां क्वहां वइ। थ्व छेँ सिधय्‌वं ब्याहा यायेत ठिक्क जुइ।" ब्याहाया नां काःबलय् जिगु म्ह पीसे च्वनावल। 30 दँ 32 दँ न्हापा जितः पय्‌नं बियाहःगु लुमनावल। अज्याःबलय् धात्थें व मय्‌जु लानि धाःम्ह मखा जुइ, उखे मेगु कर्पिनिगु छेँय् पिहां वल। अले व दाजुं हानं छकः जितः स्वयाः व मिसायात खँ थ्वकल, "खः ला मैलानी निनि माजु?" मय्‌जु लानिं आश्चर्य चायाः न्यन, "छु धया ब्याखासिं छं?" ब्याखासिं, "व हे का निनि माजु, साहुमचा हानं निला स्वला तलं लिहां झाइ, भौमचा स्वये माल धयागु का, अन निनि माजुयात।" जि भचा मछाः थें च्वनावल। व ज्यामि मेमेथाय् नं छेँज्या यायां निथाय् प्यथाय् भ्वजय् नं च्वने धुंकल। छथाय् जि लमि जुयाथाय् नं व भ्वजय् च्वनाच्वंगु। उकिं जि लमि धकाः वं बांलाक हे स्यू। व ग्वःकः ग्वःकः जि नाप कुकु बियाः नं वये धुंकल। हानं व ख्याःखी खँ नं ल्हाये माःम्ह। उकिं जिं उँ धकाः पत्याः मजूगु पः क्यनेवं वं साक्षी तये थें यानाः साहुनीयात स्वत। साहुनीम्हय्‌स्यां धाल, "खः, धात्थें ज्यूपिं भिंपिं दःसा छम्ह स्वयादिसँ रे पीभत।" जिं मनं ला हः धया, तर पिने ख्वाः स्यंका तया। थौंकन्हय् ब्याक्क धइथें मिसा मस्त स्कुलय् ब्वनाच्वंपिं, उकिं भौमचा ल्हाय्‌पिं सु सु दु, सुं हे मसी धुंकल। मय्‌जुलां न्हिल। गबलय् मसी छिकपिन्सं जकं, थन येँ ला अप्पा छपा छपा धइथें स्यू छिं। धात्थें ला खःगु हे खँ, बी मानिपिं म्ह्याय् मस्त दुगु छखा छखा छेँ जिं स्यू। खः धया, बरु जि धुलुपुलुखं वइगु सुयां मयः। न्ह्यागु थजु जिं भालय् मगाःसां म्हां नं धया मवया। जिं मनय् तया, ल्हासा वनाच्वंम्ह काय्‌मचा जूबलय् 25 दँय् पाः जुइ मखुत, उकिं 15 दँ 16 दँ वा 20 दँ दुपिं न्ह्याम्हसां ज्यू। अले दिसँ न्हां भचा मय्‌जु धयाः जि लाय्‌कुलिइ वना। अन तरकारी न्यानाः मांद्यःया देगलय् त्वनासी क्वय् कियातःगु खनाः मनय् छु जक लुयाच्वन धाये मछालापुसे च्वं। गुखुन्हु जि वना वया, उखुन्हुनिसें तःधं बहालय् च्वंम्ह लतंमाया पीभातिया म्ह्याय्‌या ख्वाः चक्कं। खँ नं चकने माःगु हे खँ। अबलय् जितः मांम्हेस्यां धयातःगु, गनं ज्यूथाय् खःथाय् छथाय् दःसा चूलाका ब्यु। आः छम्ह ल्हासा साहुया कलाः जुइ दइगु जुसेंलि छु खँय् लय्‌ताः मवइ। उकिं जिं वक्वंपतिं तप्यंक जि नाप खँ ल्हाः मवंसां पुलुक तुं जिगुपाखे कन्ना चायापुक स्वइगु व छता निता तिसा वसःया खँ व न्हूगु छेँया खँ ल्हायेबलय् लय्‌ताः मिखां स्वइगु जिं बांलाक हे खं। खँ नं अज्याःगु 18 दँ 20 दँया बैसय् अथे हे जुइगु खः। जितः नं ल्हाः वःबलय् तिसा वसः दय्‌का बी धाःबलय् हानं थथे च्वँ, अथे च्वँ धकाः धाःबलय् गय् जक च्वंक मन चंचं धयावःगु। थय् च्वंम्ह जुइ, अय् च्वंम्ह जुइ, जि खनेवं थथे स्वइगु जुइ, अथे न्हिलेगु जुइ, जिं निं न्हापालाक नतुइ मालीगु जुइ ला, वा वं निं नतुइगु जुइ, जिं ला सीसां न्हापालाक नतुइ मखु इत्यादि खँ गय् च्वंक दापां दापां मनय् बुयावःगु। हानं ल्हानं थ्व खँ सियाः हे वयात ल्हानागु। मेमेपिं स्कुलय् ब्वनाच्वंपिं ल्हाः वंगु जूसा मांबौया बी ययाः नं मचातय् यःपिं सु दु सु दु धइथें मचां म्ह मखंकं जात पित बी छाली मखु। ल्हासां क्वहां वय् कि धया हइ। न्ह्यागुसां आखः ब्वना मच्वंम्ह मचा जूगुलिं व बौम्हेस्यां भचा मछिना वयाच्वंगुलिं निदु सुरु वनेवं मांम्हेस्यां तीजक जातः बियाहल। थ्व नं धयाहल, जिमिसं छुं मस्यू, छिं स्वयाः यःथें यानादिसँ। जिं नं अमि धाये मछिंगु खँ थुइकाः व ला जातकं जक त्वःत धाःसा निखा छेँ छखा हे मखा। लुँ 10 तुला 12 तुला व मेगु नं माःमाःगु फुक्क जिं बन्दोबस्त याकाबी। छिकपिन्सं छुं धन्दा काये म्वाः धकाः भलसा नं बिया थका। अथे हे छन्हु जि झ्वाःबहालय् लुँपौ लक्ष्मी ततायाथाय् छकः वना। व हे मय्जुलानीया काय्‌यात वइ म्ह्याय्‌चा छम्ह लाके धकाः। खँ ल्हानाः जिं मय्जुलानी साहुनीया नां न्ह्यथनाबलय् लुँपौ ततां धाल, धात्थें व साहुनीया अपाय्‌खागु छेँ छाय् ल्ह्वनाः सनाच्वंगु ल्या? भाःत मदुगु वःदुमछि दये धुंकल, काय् म्ह्याय् सुं दुगु मखु। जिं आश्चर्य चायाः धया, वइ काय् ल्हासाय् धाःगु मखु ला? जिगु ख्वाः स्वयाः लुँपौ ततां न्हिल। लासा वइ काय्‌यात भौमचा ला ल्हाये मजुइ ला छ देलमिया? जिगु म्हुतुइ ई गन। जिं छुं लिसः बी मफुनि, जि थथे थःगु आशाय् पुँ दाःगु खनाः आतां च्वनाच्वन तिनि। लुँपौ ततां ख्वाः स्यंकल। बिचरी काय् ला द हे मदु, म्ह्याय् छम्ह दुगु नं सीगु 6 दँ 7 दँ मयाः धुंकल। हानं छाय् छेँ ल्ह्वनाः सनाच्वंगु मस्यू। लासा भाःत सीगु दुःख ल्वःमंकेत ला मस्यू। जि ला मिखां छुं हे मखन। पत्याः मजुइत नं थुलिमछि दृष्टान्त बियाः धाःबलय् पत्याः मजुइगु थाय् हे मन्त। अले जिगु तं अन छ्वये थन छ्वये मन्त। छकः झसुकाः तयाः वन नि लुँपौ ता धइकथं जि पिबहां वया। लँय् वइम्हय्‌सिया लँ हे मिखां मखं। व साहुनी खनाः तं पिहां वयाच्वंगु दु दु। छकः खुन्हु ख्याः यात म्वःल धाय्‌का। व नं जातः छथाय् निथाय् क्यना स्वयाः मेथाय् छकः नं क्यना स्वये, मेगु नं छगू निगू दःसा स्वया बियादिसँ रे धकाः हुलय् यानाः हयेमाल। थपाय्‌चं लुँपौ ततायाथाय् मछालापुक। लासा व साहुनीं नं लुँपौ ततां धाःथें भाःत मदुगु दुःख तंकेत थ्व छेँसां ल्ह्वनाः सनाच्वंगु ला? वा थथे ख्याःखी यानाः वइ सन्तान मदयाः शून्य जुयाच्वंगु जीवनय् छुं समययात सां काय्‌यात भौमचा स्वया धकाः भाःपाः सन्तानयापाखें जुइगु सुख तायाः लुतुनाच्वंगु ला? छु छु? थ्व खँ सुनां छु स्यू? हानं जिगु नुगः प्वमुइ थें च्वनावल। उकिसनं थ्व खँ सिल धायेवं बिचरा व लतंमाया पीबतिया म्ह्याय्‌चं गय् जक च्वंक नुगः मछिंकीगु जुइ। जि बांलाक हे ल्वहंनि, मिखाय् लुयावःनि, वं जितः छकः आतां स्वयाच्वंगु, जि ला झसंक वन। जि लिलातु हे मवनानि, जिं वइत न्वँ हे मतुयानि, छकः च्वाक्क मिखा चूलानाः वं जितः स्वःगु गबय् तिनि गबय् ति। जि नं गन थ्यं गन थ्यं अथे आतां स्वयाच्वना। लासा वं नं जितः व ल्हासा साहु धकाः ला मच्वं ला? अय्‌नं छु याये? बौम्हय्‌सिया दथुइ अंगः बमलाःगुलिं यानाः काचाक्क गनं क्वःछिना बियाछ्वये मफयाच्वंगुलिं वइ मनय् साप हे दुःख तायाच्वंगु थें। थ्व छगू सम्बन्ध जुइतिनाः मांबौपिनि ब्वः नं भचासां याउँके जुल धइथें गुलि लय्‌तायाच्वंम्ह मचा। आः थ्व खँ यानाः सिमां कुतुं वं माकः थें जुइ। जितः नं ला उबलय् छथाय् जातकं मत्वः धकाः जातः लित बियःबलय् गय् च्वंक नुगः मछिंगु। मिखां ख्वबि वःगु पनाः पने मफु। झन्डै झसुकाः ततं ह्वाँय्‌क हे ख्वये त्यनागु। पासा छम्हस्यां गःचाः हिउन्त सःतः वयाः गाछापु पाछय् कथं पिहां वया। आः ला जिं व साहुनी जितः बाकि तये मखु। वं स्वये जि लमि जक जुइ सः धकाः च्वन जुइ। वयात जिं थज्याःगु बचं न्यंका बी, वइ जन्मकाछिं ल्वःमनी मखु। जि पलाः ततःपलाः उघ्रिमय् आजुद्यः पुलाः मखनय् थ्यने धुंकूगु। अले जि माद्यः चाःहिलाः गल्लिइ दु जक स्वया व न्हूगु छेँ ला क्वथ्यंक दुनाच्वंगु। अन हुल्ल हुल्ल मुनाच्वंपिं मनूतय् म्हिगः तिनि पलिं चिउगु छेँ धयाः धकाः हालाच्वंगु। ठ्याक्क स्वयां वया लतंमाया पीभतिया म्ह्याचं व चा अप्पा द्वँइ न्ह्यःने झ्वातां दनाः आतां स्वयाच्वंगु। वइ मनया तासया छेँ नं अथे हे मखा दुने जुइ। उकिं वइ ख्वाः चूलाक स्वये ग्यानाः लिफः जक स्वये त्यना। वं जितः खँ हे खंकल। वं थज्याःगु तालं नये थें स्वत। वइ आशां द्याःगु मनया किपा वइ ख्वालं बांलाक हे पियाच्वंगु दु। जिं ताउत वइ ख्वाः स्वयाच्वने मफुत। ननी मवासे सरासर लिहां वया छ्वया। छेँय् द्यनाम्हय्सिया चच्छि न्ह्यः मवः। कन्हय् खुन्हु न्हापा नं छु छु मनय् लुइकाः मय्जु लानि साहुनी नापलाः वना। वया उखुन्हु पिहां वःगु छेँय् मातनय्सं सुकुचा छपतय् स्वये कन्ना चायापुसे च्वंक फ्यतुनाच्वंगु। वइगु व अवस्था खनाः छेँय्निसें ग्वयाः वइगु खँ फुक्कं त्वःफिल। स्वये खुँ प्वालय् लाःम्ह खुँ थें जि खनाः ग्याः बच्छि, मछाः बच्छि यानाः स्वयाच्वंगु। धात्थें जितः अथे ध्वंलानागुया पापं वइ छेँ दुंगुलिं क्षमा फ्वनाच्वंगु थें। जिं थुलि जक धाये फत, स्वये, जातः बियादिसँ। वं नं झसुकाः छकः तयाः छुं छां मधासे क्वथाय् दुहां वनाः जातः कयाः बियाहल। जातः ज्वनाः वइम्हय्सिया फसार जुल। आः अन वनाः छु धाः वनीगु? जातकं जक मत्वः धायेगु ला, अथवा वइ काय् हे मदु धाल, जितः हाजका हाय्कूगु धकाः तप्यंक खँ ल्हायेगु। जिं छुं क्वःछी मफुत। छकः छकः म्वाःसे खक्व जुक्व खँ सकतां धयाबी धकाः मतिइ वःसा छकः छकः व मचाया न्ह्यःने गय् खँ ल्हाये धकाः ग्याना वइगु। जातः धाःसा लित बी मयंकुसें मगाः। उकिं ग्याःचिकु पहलं जिं लतंमाया पीभतिथाय् वना। भाग्यं मचा न्ह्यःने मदु। जिं हथापथासं बिचरा साहुनीया म्हिगः तिनि पलिं चिउगु छेँ म्हिगः दुने खनी। उकिं जातः निं लित कयाः हया धकाः जातः बट्टा जं पिकयाः ति जक बँय् दिका। जितः छकः कन्ना चायापुक स्वयाः जातः बट्टा ग्वाखंय्सं तयाः झसुकाः तल। छु याये, जिगु कर्म हे थज्याःगु, दिसँ। अले जि आसे आसे धाय्क ख्वाः हे मसिला ने, दनाखतं जातः छकः कयाः जक ब्यू वइगु धकाः त्वःतयाः स्वारामारां बिसि वया। तर मनय् व हे मचाया ख्वाः जक लुमनाच्वन, त्वःफ्यू हे मखु। अरे, थौं व हे मचाया थज्याःगु अवस्था नं थ्व मिखां स्वये माल। जिं थ्व लमि ज्या याना मजूगु जूसा, वइत अथे ल्हाः मवंगु जूसा, थ्व बाखं हे छिकपिन्त कनेमाली मखुगु ला? मनय् धौबजि वाय्काः जि यलं लिहां वया। बाखं क्वचाल। द्यःया वरदान। थ्व थाःगाः मदुगु संसारय् दुःखं जायाच्वंगु दु धाःगु धात्थें हे सत्य खः। व दुःखय् नं यःम्ह नाप बायाच्वनीगु व मयःम्ह नाप ह्वानाच्वनीगु दकलय् सकलय् मयइपुसे च्वंगु दुःख खः। गुलिस्यां यःम्ह नाप बाय्मालाः ख्वया ख्वया जीवन हनाच्वन। थुकी जि अभागिया मयः ह्वंह्वं बाज्यः वंकाः याकः मिसा जुयाः दुःख भोगय् यानाच्वना। सकसितं समय घःचाकं उतिग्यंक क्यला यानाच्वंगु दु। मचां ल्यासे ल्यासें जिथि जुया वनाच्वंगु दु। उकिया ल्याःचाः मदु। छु याये, मांबौया गरिबी अवस्थां यानाः जितः 18 दँचा दुबलय् 36 दँ मछि दुम्हय्सित बियाहल। सकसिनं बुराभात धकाः गिजय् नं यात। अथे नं न्हापां लाबालाला सापय् मानय् यानातल। जिमि केहेँ भति नं चाःहिउ हिनाः इलय् बिलय् नकाः त्वंकाच्वंगु दु। उकिं माजु मदुसां जितः च्वनेत छुं म्हाइपु मछिं मजू, छाय्धाःसा व नं जिगु दुगंछि जन्म दुम्ह जिमि मांया ज्वःम्ह। उकिसनं मिजु नं बँय् हे मतये थें मानय् याइगु ला द हे दनि। ग्वःता ग्वःता पर्सि, जि नं जि लं, लाछिं मलाछिं मरि, पस्तिकं प्वः प्वः न्याना हइगु, उकिं जि ला लाछिं मलाछिं थःछेँय् नं मवना। बरु व फुक्क धइथें वसः जिमि केहेँ भतित जक ल्वःगु, उकिं व वसतं तियाः जि ला थः ल्यासे व, व बुरा धायेगु नं ल्वःमन। ल्याय्म्ह ल्याय्म्हत खंसां ल्वः नं मवन, व बुरा हे जिमि साक्षात् म्वाःद्यः थें जुल। 2 लाति लिपा दिगु पुजायात जिमि केहेँ भत वन। जि याकःचा जूबलय् भचा म्हाइपुसे म्हाइपुसे च्वनावल। छेँय् अपाय्चं ज्या छुं दुगु मखु, उकिं भुतुज्या सिधय्वं जि न्हिच्छि ल्हाः प्वःचिनाच्वनीगु। आःयापिं मिसा मचात थें सफू सिफू स्वयाच्वनेत जि आखः छगः हे सःगु मखु, न छुं थाय् थीगु ज्या हे सः। व हे मामं बियाः कपाय् बने धयाथें जजं ककायेगु, इताः वायेगु, लप्ति सुइगु ज्या सः। व ज्या थन याये माःगु मखु। उकिं न्हिं न्हिं मनय् अने अनेगु खँ लुया वयाच्वनीगु। पासापिं गुलिस्यां भाःतं साप यय्काच्वंगु, गुलिस्यां वनाः 10 ला मफुवं मचा बूगु व अमि सकस्यां धइथें भाःत ज्वलिं ज्वःगु। अले जि म्ह चिंक तुं मिनीगु। उकिं छकः निकः झ्यालय् च्वनीगु जिगु बानी थें जुल। थथे जिगु जीवनया ग्वदँ मछि जिं मचाय्क फुनावन, अय्नं जि मचा छता मदु। छन्हु जि झ्यालय् च्वनाच्वना। लँय् मनूत जुयाच्वंगु दु, बुराबुरी मचात जक मखु, आः थें पां पां जुइगु चलन मदुनिसां ल्याय्म्ह ल्यासेत नं जुयाच्वंगु हे दु। अज्याःथाय् जिमि मिजं वःगु यानं हे खनाः जि दुपिना। तर वं खं थें जिं मस्यू, भचा ख्वाःया रंग पाः। थाहां वयेकथं उखे थुखे छकः चाकः मकलं स्वत, छुं छां मधाः। सुंक वसः त्वःताः ख्वाः खिसिल, बिलि यानाः द्यन, उखुन्हु मेगु छुं खँ मजू। उथाय् तालाया बखत जूगुलिं चान्हय् झ्याः चाय्‌काः द्यनेमाः। छन्हु कंमि ब्वनाः जिमि व दुहां वल। क्वथाय् दराछः तायेगु, भुतूयात जालि तयाः दराछः दय्‌केगु ज्याया नापं लँय् क्वसःगु क्वथाया झ्यालं चान्हय् खुँखां गया वइ धकाः त्वःतयाः स्वपाः झ्यालय्‌सं नँया दरालि तायेगु ज्या नं ह्वाना छ्वत। धात्थें कन्हय् खुन्हुनिसें कंमित निम्ह वयाः ज्या यात। खुन्हु न्हय्‌न्हु ज्या सिधय्‌काः नं वन। वं स्वयाः थथे दरालि दसेंलि जि झ्यालय् च्वनी मखुत धकाः मनय् तयाच्वन जुइमाः। तर जि न्हिच्छि छु ज्या यानाच्वनीगु? सुथय्‌सं नजुयाः 12 बजे ला सी हे दइ। पलख झास फिथें छकः न्ह्यलं ब्वाःसां निगू स्वंगू घन्टा ला जि वया झ्यालय् खोरय् कुनातःम्ह धू थें दरालि ह्वतं लँय् मस्वसें च्वने मफु। उकिं झन लँय् वइपिं मिजंतय् अथे च्वाक्क खनीबलय् सिबय् दरालिया दुने थ्यंक च्वंम्ह जितः पुलुक्क खनीबलय् सु थें सु थें धकाः लिफः स्वये मास्ति वइगु जुइ हे जुल। लिफः लिफः स्वयावनीगु। जिं नं आकाशय् न्ह्यानाच्वंगु तःकू चीकू सुपाँय् स्वये थें स्वयाः जक छ्वयेगु। थ्व व धकाः सीकाः ताय्‌काच्वने लाःगु मखु। खः, गबलें गबलें छम्ह निम्ह म्हस्यूपिं थःथितिपिं नं वः, आपाः ला म्हमस्यूपिं हे जक। छकः दरालि ह्वतं दकलय् न्हापालाक खने दइथाय् लाक्क छम्ह मिजं लँय् वयाच्वंगु खन। वं थः मस्वःगुलिं जितः मखं। जिं खने दतले दरालि ह्वतय् मिखा दिका दिका स्वया छ्वया। अबलय् जिमि मिजं दुहां वल। यानंनिसें झ्यालय् मिखा ब्वयावःगु थें जिं दरालि ह्वतं स्वयाच्वनागु खन जुइमाः। थाहां वय्‌कथं तुति बस्वत, सुइत स्वयाच्वनागु बेमान? जि थारा न्हुल, ठ्याक्क स्वयां वः। अले जिं तुरुन्त खँ ज्याना तया, क, गपाय्‌चकं ग्याक कर्पिन्त। छ वइगु ई जुल धकाः छकः स्वयागु का। वं वाकु चित, खइ, का धा। सु सजं भाजु झाइ धकाः पियाच्वनागु? जिं सः चीसः याना तया। मतिइ जक तइगु दःसा थौंइ चा मतुइमा। वं काचाक्क लप्पु ज्वनाः सालाः झ्यालं क्वय् बुँइ ब्वस्वनाः धाल, छु धया? जिं छुं हे लिसः बी मलाःनि निथु लाकमं नं च्वात। अले ला जि थःत स्याइगु सिबय् जःलाखःलातय्‌सं ताइ धकाः धन्दा जुल। ननी म्वाःसे अनसं बँय् भ्वसुना बियाः लिपा हाकनं जक झ्यालय् च्वँ छन्त धकाः वसः हे मतसे धारा धारा पलाः छिनाः पिहां वन। थुकथं अष्टमी, पुन्हि, एकादशी धकाः गनं देके छकः वना वा गचा छचा हू वंसां दाइगु। नखःचकथं नखःति वनाः छुं जात्रा जित्रा स्वया वःसां दाइगु, जितः मदाःगु, ब्वः मब्यूगु दिं हे मदु धाःसां जिल। उकिं जिगु म्हय् न्ह्याथाय् स्वःसां गनं कचिका, गनं घाःकू, गनं हिमबी प्वंगु थाय् मदु। जःलाखःलापिं नं जितः दाइगु, जि ख्वइगु न्यनीगु थौंकन्हय् रेडियो खँल्हाबल्हाय् न्यने थें जुइ धुंकल। उकिं च्यूताः तयाः ल्वापु छ्यं वयेगु वा बिचाःसिचाः याः वये माःगु मखय् धुंकल। धात्थें धाये धाःसा जिं स्याःचाःगु हे मखुत। झन अःखः वं कसिक ल्हाः ज्वनीबलय् वया झ्यालं खंम्ह मनुखं ज्वंगु थें न्ह्याइपु तयाः जि दाखं हे जुइ धुंकल। अय्‌नं जिं ख्वाः छपाः फीगु, ख्वालय् जिं गबलें दाय्‌के मबिया। छाय्‌धाःसा विधातां जितः न्ह्याक्व हे क्वह्यंगु भाग्य बियातःसां देवं जितः म्हया थां बां जक मखु, ला ऊँ नं गाक्क बियातःगु दु। उकिं जि व द्यःया वरदान स्यनी धकाः ग्याः। थथे कसाः ननं छन्हु नेपालय् तःदँमछि लिपा पञ्जरां न्याल। द्यः क्वतः हइखुन्हु सकस्यां धइथें लिमलाः, बाजं खलःतय् बाजं यंकेत ब्वाँय् ब्वाँय् च्वय्‌कः जुयाच्वन। स्वः वनीपिं नं इलय् हे छेँज्या सिधय्‌कीगु तनखन न्यनाच्वन। जि ला अपाय्‌च्वः ताःहाकः छेँज्या दुगु हे मखु, चिपु निपु सिलाः भ्वपुया कथं उकिसं च्वंम्ह हेरामाया तताःजु पासा थ्वयाः मांद्यः पार्वती क्वसःगु फलय् च्वनाः स्वः वना। द्यः थःन्हुपाखें न्या ल्वहं चाय्‌का हयाच्वने माःगुलिं अन थ्यंबलय् भचा लिबात। पँय्‌ताः खलःत नं ब्यासेंलि द्यःया नाप नापं द्यः काः वनीपिनि तिसा वसःया खँ ल्हाल्हां जिपिं द्यः सँ हाहाउ धाय्‌काः लिथ्यन। छेँय् ला जिमि व खापा मचाःगुलिं मि जुयाः लुखा क्वसं च्वनाच्वंगु खनी। भ्वाँय्‌क छकः जिपिं निम्हय्‌सितं स्वत, जिं खापा जक चाय्‌का बियाः स्वारक्क दुहां वनाकथं हेरामाया तताःजुयात झासँ न्हय् तताःजु धकाः धाये जक त्यना, काचाक्क ल्हाः ज्वनाः सालाः कयाः छ्यलिइ ब्वस्वाये धुंकूगु। हेरामाया तताःजुया क छाय् छाय् धकाः धयाच्वन तिनि ग्वथु ग्वथु लाकमं नं च्वये धुंकल। उखे तताःजुं छु सनादियागु ल्याः व, जिपिं निम्ह द्यः छकः स्वया वइगुलिं नं अथे कसाः याये त्यः ला धकाः धयाच्वंगु वास्ता हे तःगु मखु। जिगु म्ह स्याः मचाये धुंकूगुलिसे जिगु मन नं लज्या मचाये धुंकल। उकिं अन न्ह्यःने हेरामाया तताःजु दु धकाः भचा हे दरबर मकासे जिगु म्हुतुं छ्वारक हे पिहां वल। धुँयात कुने थें नँया दरलिं जिगु म्हयात कुना तये फयेवं कवय्‌तय्‌सं छुं धन सम्पत्तित न्हय्‌बं तालं ग्वयाः स्वथना तइ थें मनूतय् मनयात नं बाबांलाःगु तिसा वसतं जक प्वःचिनाः कुना तये धकाः जुया ला छं? अले छु मानि, व ज्वनातःगु ल्हाः झन न्याक्क ज्वनाः छु धया बेस्या धकाः हाकनं लाकमं कि लाकमं च्वात। हेरामाया तताःजुया का रे, का रे धकाः ग्वाहालि फ्वनाच्वन। जिं ननी म्वासे मिखा तिसिनाः वया छकः झ्यालं खंम्ह मिजु नं क्वातुक ल्हाः ज्वंकाः गन्थ्यं गन्थ्यं जुयाच्वन। भचा लिपा मिखा चाय्‌काः स्वयां अन पिने ला हुलकुल हे जुयाच्वंगु। त्वाःछिं मुनाः जिमि बुरायात हयेभुना ज्वनातःगु व गुलिगुलिसिनं धया नं च्वंगु। थः जक झ्वाकलय् दुना मगाः, छं जिमित नापं सकसितं माः हानाः यंके त्यनागु ला? अले छु मानि? छम्ह भचा हारां ख्वाः वःम्ह ल्याय्म्हं बुराया गःतां झातपात यानाः धाल, कान्हु, छन्त थौं ला लःल्हाये मयंकुसें त्वःति मखु। छन्हु मखु, निन्हु मखु, दाये धकाः नं अपाय्‌सकं दाये धइगु दु ला? हानं जिथाय् स्वयाः धाल, का, तताजुयात नं अस्पताल यंके माल। जिं छु धाये? ति जक फ्यतुनाः छुं मजू धकाः धया। तर जू मजू जिं स्यू। हानं बाःछिं नं जि थां क्वहां जुइ फइ मखु। अज्याःथाय् उखे चुकय्‌सं च्वंम्ह कम्पाउन्डर छम्ह नं गनं इन्जेक्सन याना वःम्ह थें ब्याग ज्वनाः थ्यंकः वल। अले अन भचा त्वालं हनातःम्ह बुराम्हं धाल, म्वाःल बाबु, त्वःताब्यु। आवंलि थथे याइ मखुत का। कम्पाउन्डर भाजु, अन दुने छ्यली स्व, छु छु यायेमाल यानाब्यु। अले व ल्याय्म्हं, का, म्वाःल, अन बाःनं धयादिल, हानं जक छं थथे सँ, छंगु जा मबूकुसें त्वःति मखु धकाः धयाः सरासर वन। मेपिं नं छम्ह छम्ह यायां सकलें वन। कम्पाउन्डरं अन हे पुचिक्क फ्यतुनाः ल्हातय् तुतिइ च्वंगु घाःके स्प्रिटं हुयाः वासः इसः तय्‌कल। निगू चकि वासः नं नकल। अले जि हानिचा वये, आः तले झायाच्वनादिसँ धकाः धयाः लिहां वन। जि जक ति जक हिरामाया तताजु बः काकां थाहां वना। जि बांलाक मज्यूतले न्हिं न्हिं वासः तय्‌कः वइगु इलय् लाक्क हिरामाया तताजु वइगु। कम्पाउन्डर वंकाः नं गबय् च्वनाः वनीगु। व नाप खँय् खँय् जिं सीका, वया झ्यालं खंम्ह भगवान द्यः हःखुन्हु नाय्‌खिचा मुइका वंम्ह मिजंया कलाःम्ह धात्थें बांलाः, हानं भिं नं साप हे भिं। उकिं व मिजनं वयात द्यः थें मानय् यानातःगु हं। अमि त्वालय् लाखे सुयां निम्ह तिपू विषयय् छुं खँ वल कि अपिं थें जुइमाः का धकाः धाइगु हं। उकिं जि झन नुगः मुइकाच्वनीगु। जि जुलं शुद्ध मिच्याक्क ल्यासेबलय् निसें थौं 40 दँ 40 दँ मछि दय्‌काः तक नं वं थःगु ख्वालं थः ग्याः धइथें न्ह्याबलें तमं जक क्यना जुइगु, ख्याःखी याये धइगु ला छगति। गबलें खँ सःम्ह नं भचा न्हिलाः ल्हाः धइगु मस्यू। त्वालय् अथे सकसिनं ख्यानातःगुलिं लिपा जितः दाला मदाल, तर न्हिं न्हिं सिं सिं धाय्‌काः लाक्क म्हुतु वायेगु मत्वःतू। छन्हु बहनी जि जाजि बुकाः अथें च्वनाच्वना न्हिं न्हिं सिबय् भचा लिबाये धुंकूगुलिं खापा छकः तिनानि थके धकाः क्वहां वयाः छ्यली जक थ्यन। जिमि व पलाः छिथे मछिथे यानाः लुखय् न्ह्यःने थ्यंकः वल। लुखां दुहां वइकथं जितः क्वातुक ज्वन। जि ला का, थौं नं हानं सास्ती नये मालीगु जुल धकाः झसंक नं वन। तर छुं मयाः। जितः बः कयाः बिस्तारं पलाः छित, अले जिं छाय् छु जुल धकाः भर बियाः घय्घय् पुनाः थथे यंकाच्वना। वं मस्यू इकुसे च्वना वयाः पलाः छि हे मफु थें च्वंगुलिं न्हिं 7 दँ जुयाच्वनागु लं नं गपाय् हाः गपाय् हाः जुल धकाः बल्ल बल्ल च्वत क्वथाय् थ्यंकल। अन लं लिं हे मत्वःसे लाकां जक त्वःताः मुजा नाप ग्वारातुमुजा छकलं म्हमि तिल्ल प्यंकल। नःन्हि मवाः। अले जि इप्पः कनाः हाला, न्हापां ला सकसिया मनय् हानं दाल जुइका धकाः च्वन थें सुनानं स्वः मवः। लिपा मजिल मजिल धकाः तःकःमछिं हासेलय् हिरामाया तताजु व मेपिं निम्ह स्वम्ह मिजंत नं थ्यन। तुरन्त अमिसं न्हापां फुफाः वैद्य व डाक्टर नं सःता हल। फुफाःतय्‌सं छु याइगु दोष धाल, डाक्टरं छु मस्यू रोग धाल, वासः हल, इन्जेक्सन यात, छु छु यात, छु छु यात। सकतां सितिं, जिमि बुरां नवाःगु हे मखु। या याःथें याकाः त्वलं जितः जक स्वयाच्वन च्वन। जि नं नुगः गय् गय् काइँया मिनाः गथि गथि चिं थें जुयावल। आः थें वं म्हिगः म्हिगः उखुन्हु उखुन्हु अबलय् अबलय् नं स्वःगु जूसा जि गन थ्यं गन थ्यं जुइगु। थौं नवाये मफये धुंकाः स्वयाच्वंगु खनाः जिं पी मफुत। तुति उसि उसि याकाः च्वंच्वं हे निफुति ख्वबि वइ प्वालि ला हे लात। वं ख्वाउँ चाः मचाः मस्यू, जिं काचाक्क झसुकालं हुया छ्वया। पलख लिपा थःपिनिगु कुतः सितिं वं खनाः डाक्टर, कम्पाउन्डरत सकलें ख्वाः खिउँसे खिउँसे तयाः चिल्लाः वन। जःलाखःलापिन्सं जिमि बुरायात काचाक्क गां फाय्‌का बिल। अले जिं नुगः तये मफुत, जिगु ल्हाः कसिक ज्वंगु थें जितः त्वलं स्वयाच्वंगु थें जक च्वनाच्वन। जि ह्वाँय् ह्वाँय् ख्वया बिया हिरामाया तताजुं कसिक घय्‌पुना काल। दुमाः ज्वःछि हिरामाया तताजु जि नापं द्यनाबिल। जितः ख्वय्‌के मब्यू। वं थः नाप भगवान द्यः स्वया वइगु खुन्हु अपाय्‌च्वं सास्ती याःगु खंसांनिसें जिं कसाः नःगुया कारण वं थःत हे भाःपाः च्वं थें च्वं। छाय्‌धाःसा न्हापा न्हापा नं निकः पिकः वलिसे जि गुह्येश्वरी, पशुपति, मञ्जुश्री, स्वयम्भुइ नं वन। लिहां वयाः कसाः नं नये नं, तर वं जितः दाःगु मखं। अय्‌नं छकलं हे कुगाक खंबलय् न्हापा न्हापा नं अथे हे जुइ धकाः अन्दाज यात जुइमाः। उकिं व द्वंगुया द्वपं पुल थें जितः बिचाःसिचाः यानाच्वंगु जुइमाः। आखिर व नं ला मिसा हे खः। छम्ह मिसाया दुःखसुख वं नं ला सि हे स्यू। उकिं दु ब्यंके धुंकाः नं धू बरु व हे वः। उखे थुखे खँ ल्हानाः जिगु दुःख भचा क्वलकाः बी हे ब्यु। जितः यःथें च्वंगु सीकाः व जिं झ्यालं लँय् खंम्ह मिजंयागु खँ नं उथें तुं कं। उकिं जिं लत्या मदुनिबलय् हे व मिजंया नं कलाःम्ह सीगु। कलाःया विरहं नसें मनसें यानाः व स्यू व क्वँय् जक जुइकाच्वंगु व आः तक नं छेँय् नं पिहां मवःनिगु खँ नं सिल। अले जि गबलय् लत्या सिधइ, गबलय् पिहां वनाः छकः जकसां व भिं मनूया ख्वाः स्वये धइथें जुयाच्वन। छाय्‌धाःसा वं थः कलाःयात जक माया यानाच्वंगु मखु, आः थः कलाः मदये धुंकाः नं तस्बिर नाप दुःखसुख ब्याकाः मन तयाच्वंगु दु हं। उकिसनं व दयादुम्ह मनुखं जितः छकः नं कसिक ल्हाः ज्वनाः प्राण रक्षा याना हःगु दु। व खँ जि थौं थें झलझल लुमंनि। खँ भचा पुलांगु, जि अबलय् 16 दँ जक फुत जुइ। ल्हुतिपुन्हि खुन्हु सुथय् खिउँलंनिसें खुसि थँ न्ह्यानाच्वं थें मनूत थँ न्ह्यानाच्वन। गुलिं अनय्‌तनय् बाजं थानाः, गुलिं धकिचा खानदान ज्वनाः। उकिसनं गुलिं गुलिं ला ख्वाः हुयाकथं गलः हुइ धइथें जामचा नं सीकेगु, लः त्वंकाः धर्म नं कमय् याये धइथें ज्वाल्ल ज्वाल्ल थीक बुयातःगु घलय् जाय्‌क जाय्‌क वीर धारय् लः कुबिया वनाच्वंपिं नं दु। धात्थें अबलय् आः थें छुं सेवा समिति वा स्काउट धाःगु नं छुं मदुनि। थथे धर्मया चेष्टा तयाः ज्या याइपिं मदुगु जूसा मनूत अन तांन्वयाः वाथा वाथा कनेमालीगु जुइ। न्ह्यागुसां जिमिगु छेँय् क्षेत्रपाटी जूगुलिं खिउँलंनिसें थ्व फुक्क सः तायाच्वन। जि जामचा छकः हे वने मनंनिगुलिं जिगु मन नं अपिं नाप ब्वानाच्वन। जि नं छकः सीकः वने दःसा ज्यू। तर वनीगु सु नाप? छम्ह निम्ह वनीपिं दुगु स्यूपिं नं म्हिगः छुं धया मतय्‌गुलिं वने हे धुंकल जुइ। व नं जिगु छेँय् नं थःनिपाखे च्वंपिं। थथे द्यः तुइति धाय्‌का तक नं थ्वः थ्वः मनूत कालाकुला हाहां वनाच्वंगुलिं जिगु मन मच्वनाः मांयात धया, "यः मां, झी नं थौं जामचा छकः वने नु रे।" मामं, "छु खँ धइगु व? न छुं पुजा जुलं दु, न छुं नयेगु जुलं हे। गय् वनीगु? अथे वने मास्ति वःम्हय्‌सिया म्हिगः तुं धाये मवः ला?" धकाः छ्यं संकल। हानं छु मनय् वल थें मस्यू, जिगु खिउँसे च्वंगु ख्वाः स्वयाः, "धात्थें छु वं हे वनीगु ला? का, वनीगुसा थथें ख्वाः खिसिलाः वसतं त्यु, जि स्वां निफ्वःसां ग्यया वये। धुपाँय् निपु ला उखुन्हु तुला तयेगु दु" धकाः धयाः धकिचा छपाः ज्वनाः क्वहां वन। जि नं लय्‌लय्‌तातां तुरन्त ख्वाः खिसिलाः समाः यानाः नं नित्वाः सुथाः पर्सि हिलाः पर्सित ल्वःगु पति लं नं फीधुन। अय्‌नं मां मवःनि। अले गा नं न्याः हे च्वने धकाः निपु सपु गा पिकया। मामं ग्वःपु गा पिकयाच्वंगु धाइ धकाः उकी मध्ये थःत यःगु ढाकाया गा छपु पिकयाः संदु जक तिनाः मांया ला धकि जाय्‌क स्वांसिं तयाः हये धुंकल। वय्‌कथं धकिचा संदु द्यःनेसं दिकाः काचाकिचिं समाः यानाः वसतं पुनातल। "का नु, थःम्हस्यां धाल धायेवं सलं वा न्याः थें। मरि भचा ल्हुतिइ न्यानाः यने।" जि नं छगू मस्यूनिगु थाय् सीकेगु लय्‌तां काय्‌काः मांया ल्यूल्यू वना। धात्थें जिपिं ल्हुतिइ थ्यंबलय् तकं ल्हुतिइ म्वःल्हुयाच्वंपिं म्वः म्वः तिनि। जामचाया ध्वाखां त्याः हे मनूत दुहां वनाच्वन तिनि। जिपिं अन छराहिति मिखा जक पियाः मांया मरि भचा छु न्यात थें मस्यू, सरासर पाः गयाः थाहां वना। भचा थाहां वनाः चिभाय् निगः स्वंगः दुथाय् च्वचि धाःथाय् छु थ्यन, ति जक निभाः दयेवं ख्वाः क्यन। जिपिं गुलि गुलि थाहां वना, उलि उलि सूर्य नं थाहां वयाच्वन। अन लः त्वंकः वयाच्वंपिं दाजुपिं मदुगु जूसा जिपिं च्वय् थ्यनी कि मथ्यनी। मेमेपिं यात्रुतय् नाप नापं लः त्वंत्वं गुलिसिनं लिफिना वंकु वंकुं 10:30 इलय् जिपिं च्वय् थ्यन। अन पलख च्वनाः लः छकः त्वने धुनेवं अपाय्‌चं तांन्वः नं मजुल। च्वय् थ्यंक लाःगुलिं सिलिसिलि फय् वयाच्वन। गुलिस्यां ज्वाः देवा छ्वय्‌काच्वन, गुलिस्यां प्यं थयाच्वन, गुलिस्यां चिभाः बुसादँ जग्य यानाच्वन। जिमि नं पुजापाठ यानाः निसलाः बियाः चिभाः स्वचाः प्यचाः चाःहिलाः छमा सिमा क्वय् च्वनाः चिपं भचा थियाच्वनाः चिभालय् द्यःपाः च्वनाच्वंपिं मिजंतय्‌सं स्वयाच्वंगु मछालापुसे च्वं। ठ्याक्क स्वकःपतिं अमिगु मिखा जिमिथाय्। अले जिपिं मां म्ह्याय् निम्हं सकलें क्वहां वयाच्वंगु लं नागजं सीके धकाः क्वहां वया। बुलुं बुलुं पाः भचा जक क्वहां वये धुन, पाः झन झन तस्वनाः वल। सिमा हालं जायाच्वंगु स्यूचा ब्व, लँ दुगु हे मखु। सकलें गनं वन व हे लँ। व नं ग्यानाः कय्‌कुंलिसे झन झ्वासाक्क सिमा हालय् चुलु बीगु, जि ला सातु सातु हे वं। मां नं मग्याः मजू। अय्‌नं बुलुं बुलुं वा धाधां खासा पलाः छिनाः फय्‌फय् तुनाः वनाच्वना। वक्वस्यां धइथें जिमित लिफ्याफ्यां वन। गुलिसिनं गिजय् यानाः नं वन। जिपिं झन झन लिपा ठ्याक्क च्वय् स्वयां सुं हे मदु थें च्वने धुंकल। क्वय्‌पाखे जक व नं तातापाक कालाकुला हाःसः दु। अज्याःबलय् मांया ल्हाः ज्वनाः वनाच्वनाम्ह जि चुलु बियाः मांया ल्हाः त्वःफियाः दुर्र क्वब्वां वन। च्यापलाः झिपलाः क्वसं सिमा छमा ब्यक्वयाच्वंगु मदुगु जूसा जि गन थ्यनीगु धाये मफु। काचाक्क व सिमा घय्‌पुना। क्व स्वयां ला थाःगाः मदुगु ज्वः। जि ला झसंक वनाः थः स्वयां पर्वत, क्व स्वयां समुद्र धाःगु लुमंस्युल। यःमां धकाः थरथर खाकाः जि गबय्‌त सिमा घय्‌पुना च्वनाच्वन मस्यू। मां नं अनसं च्वनाः जि म्ह्याय्, जि म्ह्याय् धकाः ख्वयाच्वन थें जितः काः वये छाःगु मखु। अज्याःथाय् गनं गनं आकाशय् थें च्वय्‌पाखे मनूतय् सः ताये दत। जिं छकः फुंक सासः ल्हातले छम्ह मनुखं क्वातुक जिगु ल्हाः ज्वनाः साल। ठ्याक्क मिखा कनाः स्वयां ला म्हगसय् खने थें छम्ह ल्याय्‌म्ह। जि मछाःसे गरखय्‌से च्वनावल। ल्हाः लिसलाः कायेत नं वइगु ल्हातं त्वःफिवं सप्त पातालय् कुतुं वनीगु भय। ल्हाः ज्वंकं तुं हानं मिखा तिसिना। मनय् ल्हाः ज्वंकाः तुं सुंक च्वनाच्वने थें जुयाच्वन। अज्याःबलय् व मिजं नं ग्याये म्वाः, ति जक थाहां वा धकाः थः थिकः न्हुयाः ल्हाः साल। अले ग्याः बचि मछाः बचि यानाः वं सासाथि साय्‌काः थाहां वया। अनंनिसें अथे हे ल्हाः ज्वंकाः वइ नाप नापं गबलें म्ह हे पीसे च्वंक प्यप्यय् पुंक नं क्वहां वयाच्वना। ल्यूल्यू मेपिं मिजंत प्यम्ह न्याम्ह नं दु। गबलें गबलें इपिं न्हापा नं लाः। क्वहां वयेबलय् लँ तसकं पाःलूगु व सिमा हालं जायाच्वंगुलिं झ्वःलाक वये फइगु मखु। धात्थें लँय् वयाच्वनागु मखु, लँ जिमित न्याय्काच्वंगु। उकिं गुबलें सु न्हापा, गबलें सु लिपा, छुं ल्याःचाः दुगु मखु। लँ छं हि हिल बा, सिमा छमां कित धायेवं मेपिं सुं मदु। जिपिं हे निम्ह जक ल्हाः ज्वनाः वयाच्वनागु थें जुइगु। मां नं छखे लाइगु। अले व मिजं खनाः ग्याः थें नं च्वना वइगु। हानं सुलाकासा म्हिती थें तय्‌जु जुइक सकलें न्ह्यःनेसं लाः वइगु। अले मछाः थें च्वना वइगु। मेपिं मग्याःपिं मिजंत ला म्हिती थें ख्याः यायां वयाच्वन, चुरोस त्वत्वं वयाच्वन। बिचरा जिगु ल्हाः ज्वनावःम्हय्‌सिया चुरोस नं त्वने मखं, छपा ल्हातं जितः ज्वनेमाः, मेगु ल्हातं सिमा बा, गुँखि बा, बँय् जूसां बः कायेमाः। लिपा जुलसे वइगु बल्लाःगु ल्हाः काचाक्क तुं बः काये दुगुलिं छकः निकः झ्वास्स सिमा हलय् चुलु ब्यूसां मग्याना वल। व नाप भचा मछाः मजू थें नं च्वनावल। थथे गबलें फ्यतुनाः सुलिप्याचा म्हिताः, गबलें कय्‌कय् कुनाः पलाः छिनाः वंवं जिपिं दकलय् लिपा नागजं धाःथाय् थ्यन। ल्वहंयागु तःधंगु पाक्व दुने ल्वहंयाम्ह तःधिम्ह भगवान द्यः छम्ह व वइ सिबय् चिधिकःम्ह नागं कुइकाम्ह नागार्जुन धाःम्ह द्यः नं दु। मेपिं चिधिकःपिं अनेक द्यःपिं न्हय्‌म्ह च्याम्ह हे दु। जिपिं अन दुने हे मथ्यंनि अन पाः च्वनाच्वंपिं दाजुपिन्सं "ए साहुत, च्वय् सुं मन्त मखु ला?" धकाः न्यन। च्वं क्वहां वःपिं जिपिं नाप नापं वःपिन्सं "मन्त, दकलय् लिपा जिपिं हे जुल" धकाः धायेवं अन द्यःपिन्त भुजा छाल। जिमि मां म्ह्याय् निम्हं अन द्यः छकः दर्शन यानाः अथे हे कय्‌कय् कुंकुं फय्‌फय्‌तुनाः क्वहां वया। नापं वइपिं मिजंतय् चुरोस च्याकाः अनसं ल्वहंतय् फ्यतुनाच्वन। सकसिनं जितः तुं स्वयाः व जितः ल्हाः ज्वनाः वःम्हय्‌सिया नाप न्हिला न्हिला खँ ल्हानाच्वंगु जिं बांलाक हे लुमंनि। मिखां खं थें च्वंनि। अन छु खँ ल्हात व खँ जितः आः तक हे सीके मास्ति वःनि। हानं छुं दिं लिपा जिमि मामा व मिजं नापलात धाःबलय् जिगु म्ह पीसे च्वनावःगु नं लुमंनि। तर छु याये, जि हे अभागी। व मनू जिं अबलय् छकः हे मखं, छकः हे नाप मलाः। धात्थें व मनू छकः जकसां खंके नापलाके धकाः जुइक जुइकं जितः बियाहल। आः नं अज्याःम्ह द्यः थें ज्याःम्ह मनूया अपाय्‌धंगु दुःख जुलं नं बिचाः वनीगु ला गन। छकः दर्शन जकसां याये धकाः जुजुं हे व मनू छेँय् मन्त हं। कलाःम्ह मदय्‌काः दकलय् जक फुइवं छुखे मस्यू धाःथाय् वनाः अन हे च्वनाछ्वत हं। थुलि थःगु पुलां बाखं कने धुंकूबलय् वया अपाय् जिगु द्यःया वरदान धकाः तितिपापा यानाः तया धाःगु ख्वाः ला स्वस्वं हे ला हे हे कुनाः मिखा गाः गाः वनाः अजिमा द्यः थें च्वनावल। अले ला जि ग्याःसे च्वनावल। छु याये छु याये जुयाः मिखा छकः फुति यानाः हानं स्वइबलय् व ला न्हाय्‌कनय् थःगु हे किपालु धकाः जुयाच्वन। न्हापा न्हापा स्वयाः यक्व हे पाःगु। बाखं क्वचाल। वइगु किपा। जिं बांलाक हे स्यू दार्जिलिङ नेपाः मखु। अथे नं जिं दार्जिलिङयात तप्यंक विदेश धकाः धाये मफु। लासा थ्व दार्जिलिङ न्हापा न्हापा नेपाः दुने लाःगुलिं अथे जूगु ला, अथवा नेपालया पूर्व पश्चिमया पहाडी नगर थें च्वंगुलिं नेपाः थें च्वन, जिं धाये मफु। न्ह्यागु थजु दार्जिलिङया नेपालय् थें ज्याःगु स्वांमा, सिमा, नेपालय् थें ज्याःगु लः फय् व नेपालय् थें ज्याःगु वाउँचा इउँचा नं दु। अझ अमलिमा थें ज्याःगु फल व म्वाः थें ज्याःगु मेथाय् मदुगु अन्न नं थन सः। धात्थें ला नेपाःया राष्ट्रिय स्वां धकाः नांजाःगु तकस्वां तक नं थन ह्वः। उकिं थन च्वंपिं नेवाःतय्‌सं थःगु भाय् बांलाक ल्हाये मसःसां नेवाःनीतय्‌सं थ्वाकःचा पर्सि सिनाः नं स्वकुं लाक्क लछिनाः गान याः जूसां जि थन थ्यंबलय् विदेश थें छप्ति हे मच्वं। न्हापां ला जि छगू होटलय् च्वना। बजारय् चा ह्युंह्युं निन्हु पिन्हु दुबलय् छम्ह निम्ह म्हस्यूपिं नेवाःत नापलात। प्रधान कटेजय् नेवार समाज धकाः छगू नेवाःतय्‌गु संस्था नं दु खनी। तर खँल्हाबल्हा, चिठीपत्र इत्यादि सकतां ज्या नेपालीं जुइगु। छन्हु जि व समाजया अफिसय् वना। अन छम्ह निम्ह वकिलपिं व आपाः मास्टर विद्यार्थीपिं। उकी निम्ह मिस्त नं दु। खँ खिलालां परिचय जुयावःबलय् सिल, छम्ह प्रधान व मेम्ह शाक्य खनी। निम्हं थुगुसी तिनि म्याट्रिक पास जूपिं, छाय् छाय् जि अन उथें तुं वनीगु जुल। अमि नेवाःतय् चालचलनया विषय व हिन्दुस्तानीतय्‌सं नेपालीतय्‌त क्वतला हयाच्वंगुलिं अमिसं क्वन्याये मफय्‌केत नेपाः नाप हे व्यावहारिक सम्बन्ध तयाच्वनेमाः धकाः नं धाइगु। अथे धाइबलय् व शाक्य मय्‌जुया ख्वाः भचा ह्याउँगु जिं खं। छाय्‌धाःसा जि नं शाक्य धकाः वं सी धुंकूगु दु। उकिं अन अफिसय् अथवा मेथाय् लँय् नं नापलाइबलय् वं जितः न्हिलाः नतु। छन्हु अफिसय् वनागु, मेपिं सुं मदु, व याकःचा च्वनाच्वंगु। छगू निगू उखुथुखुया खँ नापं छक्वः दार्जिलिङया महाकाल थां वनीगु क्वःजित। दार्जिलिङ जिल्लाय् फुक्क थासय् हाट बजारय् म्यू वइपिं व न्याः वइपिं आपाः मिसात हे। अन मिजंतय् नाप खँल्हाबल्हा यायेगु अथवा नापं वनाः चा ह्यू वनीगु छुं खँ मखु। उकिसनं ल्यासे ल्यासे जुइकाः तकं म्ह्याय्‌मचा मचायाच्वनीगुलिं अथे नेपालं वःपिं थः जातया मिजंत नाप जूसां मांबौं मिखा तिसिगु हे जुल। धात्थें जिपिं माल रोड चौरस्ता चाःहिलाः महाकाल थाहां वना। त्यानुसे च्वंलिं अन छगू सिमेन्टया बेन्चय् फ्यतुनाः थःथः विषयय् खँ जुल। व ला अमि मांबौया दकलय् तःधिकःम्ह म्ह्याय् खनी। वइ किजापिं निम्ह दु। जिगु नं नेपाःया सकतां खँ कना, तर बर्मायागु खँ जक मकंसे ब्याहा मजूनि धकाः धयाबिया। तर व पत्याः मजू। वं न्याक्वं कयाः धाल, ब्याहा मजूनि धायेगु ला थौंकन्हय् मिजंतय् फेसन हे जुल। छुं मस्यूपिं स्वजापिं मिस्तय्त ध्वं लायेत। तर जि गथे पत्याः जुइ? आमलिमछि उमेर दुम्ह मनू अनम्यारिड धकाः। हानं कलेज वा युनिभर्सिटी ब्वना तुं च्वंगु जूसां खः धायेका। छिं स्कुलं हे ब्वनीगु त्वःफ्यू धयादिल। छिं हे धयादिसँ, जि गय् पत्याः जुइगु? खःगु खँ धयां पत्याः मजूसा उकिया वासः छु दु? जिं थःगु खँ खय्केत स्वया। वं छ्यं फितिफिति संका च्वंसां वइ क्यलें च्वंगु मिखा व मुस्काःगु ख्वालं जितः छपुलाः न्ह्यचिकल। यःत्यःया थ्व संसारय् सकतां खँ पत्याः जुइमाः धयागु मदु। न्ह्यागु जूसां जि छम्हं मय्‌जुया न्ह्यःने दु, यग्गु या धकाः जिं क्वछुना। आकाझाकां प्यपुंगु जिगु ल्हाः खनाः व मछाल। छु यानादियागु ले आः व? खःगु खँ धयादियां छु जुइ? हानं जिं वइत स्वया, वं नं जितः स्वयाच्वंगु थें प्यंगः मिखा चूलात। अले जितः आशा जक मखु, भलसा नं दत। उकिं जिं थःगु बाखं छुनाछ्वया। का बा, थःगु बाखं थःम्हं तुं कनेगु बांलाःगु खँ मखु। अय्‌नं मय्‌जुं जिद्दी यात, सकतां मयय्‌कुसे कनाबी त्यना। बरु मछाः मजू धकाः गिजय् याये मते। धात्थें खःगु खँ धयादिसँ, छु गिजय् याये? अले जिं खःगु खँ धया हे ब्यूसां वं जितः यय्‌की थें धयाः वइपाखे भचा न्ह्यचिलाः धया। दाती गुर्जु 25 दँ 30 दँनिसें बर्माय् च्वनाच्वंसां वं नेपाल नाप सम्बन्ध मत्वःतू। नेपालया थितिरिति, नेपालया नखःचखः जक मानय् यानाच्वंगु मखु, नेपाल ल्वःमनी धकाः थःपिनि काय् म्ह्याय्‌पिं नाप थःगु हे भाषां खँ ल्हानाच्वनीगु, थःगु हे आखःया बाखं नं कंकाः न्यनीगु। उकिं वइ मस्त छकः निकः नेपाः वइबलय् म्हिगः तिनि नेपालं वःपिं थें च्वंक नेपाः भाय् ल्हाइगु। सु अमित बर्माय् बूपिं धकाः धाइम्ह? गबलें काय् ब्वना वइ, गबलें म्ह्याय्, याकःचा गबलें मवः। गबलें गबलें ला मांम्हेसिथाय् चिधंकं म्ह्याय् छम्ह जक ल्यंकाः काय् निम्ह, म्ह्याय् छम्ह, स्वम्ह मचात ब्वना वयाच्वनीगु धाल। उथाय् जि 12 दँया यांथ्यां मस्यूम्ह साहुमचा, मांबौया याकः काय् जूगुलिं छेँय् यःथि दु। खालि चाःची ला त्वालय् पासापिनि नायः जुयाः म्हितल सिधल। उगु बखतय् आः थें आखः इखः ब्वने धइगु नं उस्त चलन दुगु मखुनि। व हे अबुजुं स्यनाब्यूगु नागरी आखः व भतिभाति ल्याः याना तइगु दु। ज्यासलय् नं ज्यामित द हे दु, जिं ज्या याये माःगु मदु। अज्याःबलय् जिमि अजुया 66 दँ दये धुंकल खनी, उकिं जंक्व यायेगु खँ वल। अले छु मानि, जंक्व साय्‌केत छय्‌बहु नं ला माल। अले ग्वःगु ग्वःगु जातः हल, थ्व धाल, व धाल, लित तुं बियाछ्वत। दाती गुर्जु नं उगु न्याः पञ्जरां दुगुलिं गुंलां नेपाः हे वयाच्वंगु, नापं म्ह्याय्‌पिं नं निम्हं ब्वना हःगु जुयाच्वन। गुंपुन्हि खुन्हु स्यंगुइ दय्‌के वंबलय् बौम्ह नाप म्ह्याय्‌पिं नं वयाच्वंगु मामं खंका वयाः जिमि अबु व निनिपिं नाप खँ ल्हानाः ल्हाके छ्वत थें। न्हापां ला स्वन्ति धुनुवं वनीगु, उकिं थुगुसी जुइ मखुनि धकाः थी हे मदु। लिपा तःधं हे मनू छ्वसेंलि अमि नं न्यना न्यना स्वत थें सकसिनं ज्यू मखा धाल जुइ। अपाय्‌चं चले जूगु ज्यासः दयाः नं ल्हासा क्वथि नाप दुगु जूबलय् सुनां खिनाः खँ ल्हाइ। जिचाभाजु जुइम्ह गय् च्वं आखः इखः सःला मसःला अमित छु वास्ता, गुंला फुइवं जातः बी धकाः क्वःछिना हल। भिंगु जातः क्यने मलाःनिवं त्वल। धात्थें माघं जिमिगु विवाह नं जुल। ज्यायात मांम्ह चिधिम्ह काय् ब्वना वल, तःधिम्ह काय् छम्ह जक अन। दुचाय्‌क जक धुनेवं धइथें म्ह्याय् छम्ह केहेँम्हेसिया छेँय् त्वःताः भ्वछिं बर्माय् तुं वन। बर्माय् बूपिं मस्त जूबलय् 12 दँ हे मदुनि धयां सुं हे पत्याः मजुइकथं म्हया थां बांलासे थपाय्‌मछि धिगः। लाहुं त्वइसे च्वंगुलिं नं थ्वाकः चिनाः हाकुसे च्वंगु बर्मायापिं थें च्वंगु सँ खनीबलय् वइत सुनानं बांमलाः धकाः धाये फइ मखु। अझ सत्तिक खनीबलय् वइगु मिखा, न्हाय्, म्हुतु सकतां सकतां स्वयाः थ्व हे धाइ कि झीगु समाजय् बांलाः धइम्ह मिसा थ्व छम्ह नं खः। उकिं जि नं लय्‌ताः। छकः छकः नखःचखतं वइबलय् जि न्हिच्छि न्हिच्छि म्हितः हे मवंसे छेँय् च्वनाच्वनीगु। वं छकः पुलुक्क स्वइबलय् मन हे सिचुसे वनीगु, गथे आः थन थ्यंकाः सिचुसे वन। खँ दय्‌केत ला धायेमाः ला मिजंत? खँ दय्‌कागु मखु, धात्थें धयाच्वनागु। मय्‌जु नेपाः थ्यनीबलय् झीगु समाजय् थ्व हे चर्चा जुइ, दार्जिलिङं हःम्ह भौमचा ला धात्थें हे बांलाः। मयः जि बाः, अज्याःगु खँ माःगु खँ धकाः ल्हानादी। मय्‌जुं ख्वाः भचा ह्याउँकल। अले छु जुल, बरु व खँ धयादिसँ। अले जिमि केहेँचां खँय् खँय् वय्‌काः न्यनाः थ्व खँ सीकल कि वया पीबतय् न्यागू खुगू क्लास तक ब्वनातःगु दु खनी। जि ला फसाद हे जुल। जि जुलं अंग्रेजी, हिन्दीया छु खँ, गोर्खा भाषा हे ज्यासः भाय् सिबय् मसःम्ह। अले मछासले पुसे च्वनाः अबुयात धयाः छम्ह मास्तरया छेँय् आखः ब्वं वना। अन नं मछालापु। जि हे सिबय् 5 दँ 6 दँ क्वकालिपिं प्यंगू न्यागू क्लासय् थ्यंपिं। जि जुलं फर्स्ट बुक छगू ज्वनाः ABCD याये मानिम्ह। उकिं जि कापि छगू नं चिधंगु कोटया खल्तिइ न्ह्यंगुपति न्यानाः थःम्हं स्वयाः आखः ब्वं वंम्ह थें मच्वंक ब्वं वनाच्वना। धात्थें दच्छि दुबलय् अंग्रेजी मानि ब्वंब्वं गोर्खा भाषा नं थुइकाः निगू क्लास क्वचाय्काः हिसाब जुइ, निगू क्लासत तिगाक्क सः खनी। उकिं हिसाब जक वया छेँय् दोहोरे यायेगु। स्वंगू क्लास थ्यंबलय् मेगु किताब नं तःगु दत। हिसाबया किताब नं ज्वनेमाःबलय् सफू प्वँ मजुसें मजिल। मछाः मछाः सफू ज्वनाः ब्वं वनाच्वना। व जिवं लानाः बल्लाःम्ह जूबलय् 12 तये धकाः साइत स्वः जुजुं हे 12 च्वन खनी। 12 पिकाये खुन्हु वना निनिम्हय्सिया छेँय्। वइ मां बौपिं सुं वये लाःगु मखुत। बहनी मांपिं वयाः जिमित सगं सिगं बियाः चान्हय् 12 बजे ति लित ब्वना हल। उखुन्हुनिसें जि आखः इखः ब्वं वनीगुलिइ उस्त ध्यान मवन। व थः छेँय् अर्थात् निनिम्हय्सिथाय् चाःहिउ वनीबलय् छकः निकः जक आखः ब्वं वनीगु जूबलय् मास्तरं थथे यःबलय् वयेगु, मयःबलय् मवयेगु जूसा वये हे म्वाःल धकाः ब्वःबिया हल। अले जिगु आखः ब्वनीगु नं त्वःफित। उकिं कलाः छेँय् मदीबलय् जुल कि ज्याजी छुं मदुपिं पासापिन्थाय् तास तिस म्हितः वनीगु बानी जुजुं छकः निकः ला बाह्रमासी जूगु नं म्हितीगु जुयावल। तर पासापिन्सं अमि यःयःथे न्ह्याथे सना जूसां जितः कोठी छता ब्वना यंके मछाः। ब्वना यंकूसा ला वनी मखा जुइ, मय्जुं जुया पिया स्वत। का, मजुइ धुंकूगु खँ त्वःति धकाः जिं थःगु बाखं स्वाना यंका। अज्याःबलय् ल्हासां तारमतार ह्यू वये माल धइगु पौ वयाच्वन। थ्व खँ मदुगु पौ छपौ हे मदु। अबुयात धाःसा भचा बुरां थियाहल, उकिं जि हे ल्हासा वनेमाःगु जुल। कारण छगू ला लोकं धाइगु भय, मेगु व्यापार हे चौपट जुइगु धन्दा। उकिं बन्जाःत स्वम्ह नाप जि हे वनेगु क्वःजित। छु याये? मंमरु मंमरु, जव ल्हातं सगन फसे, खव ल्हातं ख्वबि हुसे धाःथें यानाः जि ल्हासा वना। जिमि वइ नुगलय् छु गथे जुल, जिं नाकं धाये मफु। जिगु छगू हृदयं थःगु दुःख वेदना सिबाय् वइगु विरह व्यथाय् बिचाः याये मफु। कुति पुसांनिसें लँयागु अनेक दृश्यं भचा भचा नुगः मछिंगु तन। गनं बाबांलाःगु स्वांमा सिमा, गनं गनं जिउसे जिउसे जुइक छीमाःगु ताः, गनं गनं चुलबिल वा लुफिं हात धाःसा सप्त पातालय् थ्यंक कुतुं वनाः तिनि थ्यनीगु खुसि। उकिं हे जुइ, ल्हासा वनेगु धाल धायेवं मनूत ग्याइगु व थःथिति इष्टमित्रपिन्सं नापं सकसिनं सगं बियाछ्वइगु। न्ह्यागु थजु, लँय् छुं छुं मजुइक जिपिं ल्हासा थ्यन। थ्व हे छगू विजय। अन पुलां बन्जाःतय्के लिसमाः कयाः अमित क्वत नं छ्वया हया। मनूतय्‌पिं मनूत हे जूगुलिं थःपिन्त लाः वःगु न्ह्यागु अवस्थाय् छिंकाच्वने सः। अज्याःगु मिखां न्ह्याये मदु, सलं ताये मदुगु थासय् थ्यंक च्वनाः नं पाला इत्यादि स्वनाः, नखःचखः हनाः, गुथि इत्यादि न्याय्काः न्हि वंगु मचाय्क बन्द व्यापार यानाच्वन, कमाय् याना हयाच्वन। हानं अन मिसा मिजं निखलकं समान रूपं ज्या याइपिं, व्यापार याइपिं जूगुलिं मिसातय् म्हय् थीगु जक ल्याः मदुगु मखु कि व्यापार क्वःछीगु त्वलं ल्हालय् ज्वनाः सालाः त्वाचु स्यू, त्वाचु स्यू, अर्थात् पलख दिसँ, पलख दिसँ धकाः फ्यतुकीगु नं छुं ल्याः मदु। अझ मुलय् मालय् लाःसां छु खँ मखु। उकिसनं जि छुं ब्वना तइम्ह, शिलाचरण सम्बन्धी खँ स्यूम्ह नं मखु। हानं जि अपाय्‌चं धर्मय् यःम्ह, धर्मया खँ स्यूम्ह नं मखुबलय् जि अज्याःगु ह्यामि ज्याय् निपलाः न्ह्यः हे च्यू। हानं समिनीतय्‌सं नं बांलासे च्वंम्ह नुनेवाः, व नं साहुया मचा जूबलय् जि नाप ख्याःखी यायेगु अप्वः यय्‌कू। धात्थेंयागु खँ छु धाःसा जि न रामचन्द्र हे जुइ फत, न गोरखनाथया, अझ लक्ष्मण तक नं जुइ मफु। जि अमिगु न्ह्यःने साधारण छम्ह नुनेवाः, व नं छम्ह ल्याय्‌म्ह नुनेवाः। थुलि हे जक जुयाः स्वदँ प्यदँ तक अन हे थात। आः सीदत का, वनीम्ह मवनीम्ह। आः हानं गोरखनाथ जुयाः झाःगु जुइक मखला, दार्जिलिङयात मायापुरी भाःपा। मछाः नं मजू मिजंत तइपिं। मय्‌जुं छ्यं फहिकल। का स्व, तं पिकाः व। जिं न्हाचः तुं धयागु मखला, मछाः मजू धकाः गिजय् याये मते। अले छु अनं समिनीत ब्वनाः क्वहां झाःगु जुइक मखला? छु हे ब्वना हये? अथे ब्वना हःगु जूसा ला हानं थथे मय्‌जुयाथाय् छाय् ल्हाः फयाः च्वं वये माली? खँ थ्व हे ला खः नि। छु खँ धयादिसँ। अथे जि ताउति ल्हासाय् लानाच्वंगुलिं वइ दाजुम्ह नेपाः वःबलय् वइत नं हानं बर्मा ब्वना यंकल खनी। प्यदँ फुकाः जि नेपाः वइबलय् व नेपालय् मदु, जितः भचा सुख मदु ताल। धात्थें ल्हासा वनाः लुँ मखं, छेँय् वयां कलाः मखं धाःथें जीवनय् चिमगाः थें छु थें छु थें जुल। हानं वइत धकाः छुं छताबता तिसा ज्वना वइगु दु। गुगुं गुगुं ला अझ अन समिनीतय्‌सं स्वतालाया किमि यायेत धकाः नं बियाहःगु दु। अमि झीथाय् थें मिसां मिसां नुगः मुइकेगु चलन मदु। छाय्‌धाःसा म्हतिं छम्ह हे कलाः थय्‌क मिसात मदुथाय् लिथु न्ह्यथु दइगु हे मखुत। द्वलय् सलय् छम्ह निम्ह दःसां गुम्हं ल्हासाय्, गुम्हं ग्याँचि, गुम्हं कालिम्पोङय् जुयाच्वनीगु जूबलय् नुगः मुइकाः ल्वायेगु वा भाःतयात छ्वना जुइगु चलन अन द हे मदु धाःसां ज्यू। न्ह्यागुसां व हयागु वस्तु नं जिं छुं बी मखन। उकिं जि भचा नुगः मछिनाः ख्वाः खिउँल थें व खँ मामं चाय्‌कल। छगू ला न्हापा हे अथे बर्मा वन धकाः नुगलय् स्याकाच्वंम्ह, उकिसनं जि थ्यंकाः अथे जि नुगः मछिंकाच्वंगु खंबलय् ला लागिमिगि हे चाल। उकिं निपु सुपु पौ तुतुतुं च्वकल। मां, मचाखाचातय् दुःख सुखय् न्ह्याबलें ख्वये न्हिले याइम्ह मांया नुगः हे मखा। जिगु अज्याःगु अवस्था स्वयाच्वनेमाःबलय् छकः ला जिपाखे क्वसाःगु मायां धानं धाल, हानं लाबलां थ्यंकः मवःसा मेम्ह भौमचा स्वये। तर जितः व खँ नाकं लल मधाः, छाय् थें मस्यू, जि नेपाः थ्यंसेंनिसें व हे जक लुमनाच्वन। वइगु ख्वाः, म्होंबां सकतां सकतां, उकिं जिं न्हिल थें जक यानाः पार यानाबिया। छन्हु स्वस्वः अबुजुयागु पौ छपौ वल, अबुजुया नामय्। व पौ अबुं जितः ब्वंके बिल। पौ ब्वनाः पतिइ मेमेगु बिचाः भाषाया नापं जि नेपाः थ्यंगुलिं लय्तायाः जितः बर्मा सीकः वयेत हानातःगु दु। मनं मनं ला हः धकाः स्वकु तिनि धुन, म्हुतुं ज्यू, वने धाये छाःगु मखु। लिपा अबुं हे जिगु मनया खँ धाल। वने ला छकः सीकः वनेमाःगु थाय् खः, भगवानया धर्म च्यानाच्वंगु थाय्। जि धाइ, वनेगु आँट हे मवल, वनेसा हुँ रे। सः बसः दांया छु खँ, चाःहिलाः भौमचा नं याकनं ब्वना हति। मां थी हे मदु, वया हानं जितः नेपालं पिने छ्वयेगु इच्छा हे मदु। जि छम्हय्सिया वया थ्वया मदयाः बामय् काकाच्वना। बल्लाः त्याःया थ्व संसारय् मिखुंचा हालां नमुसं खनी। जिगु मानसिक बः नं दुबलय् अबुया त्याकाः जितः बर्मा छ्वत। जि कलकत्तां बर्मा वनीपिं पासा चूलाकाः वना। जहाजय् च्वनाः 4 न्हु दुखुन्हु बर्माया राजधानी रंगुन थ्यन। तर अपिं च्वनाच्वंगु म्यचिना शहर थ्यंकेत हानं 3 न्हु रेलय् च्वनाः वनेमाः खनी। म्यचिना शहरय् नेवाःत तःखलः मछि दु, ज्यासः बरेत व मेगु पसः तयाच्वंपिं। थ्व म्यचिना शहर हिन्दुस्तान व चीनया दथुइ लाः। सत्तिक खुसि व छेँय् द्वँ आदि पहाड दुगुलिं अपाय्चं तांन्वः मजू। थनयागु लःफय् झी नेपालीतय्त ल्वःजू। बर्मा देशय् भिक्षुपिं व बिहार ला धाये म्वाःल। थन नं 8म्ह 10म्ह, 8म्ह 10म्ह भिक्षुपिं दुगु बिहार निगू दु। थाय् थासय् चिबाः ला झीथाय् येँ यलय् स्वयाः छुं म्हमजू। धात्थेंया खँजा म्यचिना वने न्ह्यः रंगुनया स्वेदगुं फया खनाबलय् नेपाःया स्वयम्भू हे ल्वहंमं। छाय्धाःसा स्वयम्भू चैत्यय् अप्पां दनाः सखलं पानातःगु भंगी, लुँ स्याःतःगु गः तकिं व चकू। तर अन दुरुल्वहंया चिबाःया छचाःखेरं दुरुल्वहंया देगःचा, देगःचा दय्काः दुने गनं दुरुल्वहंयापिं व गनं लुँ स्याःपिं भगवानया मूर्ति स्वनातःगु। खः का, उलिमछि मूर्ति दुगुलिं झी स्यंगु थें न्यागू मुद्रायापिं न्याम्ह बुद्ध अन मदु। फुक्कय् भूमिस्पर्श मुद्राया शाक्यमुनि भगवानया मूर्ति जक। निगः स्वंगः देगलय् दनाच्वंगु मूर्ति व सिंह सया मूर्ति दु। व देगःचाया चाक्कं च्वय् चकू थें चाःचाः बुट्टा दुगु फुक्क लुँ स्याःतःगु मखु, लुँ पाता हे तानातःगु। अहो, अय्सा ला अन नेपालया स्वयम्भू व यलया क्वाःबाः सिबय् झःझः धाइ। थुलि जक ला, चिबाः चाःहिलिगु लँ नाप छतलं दुरुल्वहं हे। छगू चिचाधंगु संग्रहालय नं दु। गन देश देशया श्रद्धालु दातापिन्सं छायातःगु अनेक वस्तु ब्वयातःगु दु। गनं फोहोर कचिंगः धइगु मदु। थाहां वनेगु स्यंगु पाः बच्छि दुगु पाखय् नापं दुच्छिं पौ दुगु व जःखः पसः, स्वां, धुँ, सी इता व अनया विशेष चिन्ह श्रीखण्ड, रक्तचन्दन व जाकिया फेलमाः, भगवानया जीवनी व जातकया तस्बिर, अथे हे निता प्यता फेसनया चिज नं ब्वयातःगु दु। म्यचिना थ्यंकाः पुरापुर 5 दँ लिपा जिमि व खनाः जि अत्यन्त उद्वेग चाया। गुलि बांलानाच्वंगु व। हानं छकः मचा जुयाच्वंगु थें गुलि हिसि दुगु। थन मय्जुया सिबय् नं मचा थें च्वं। सुनां धाइ वया भाःत ल्हासा वनाच्वंगु धकाः। अले छु अन ब्वाइफ्रेन्ड दय्कः जुल धकाः ला? व हे ला धायेत्यनागु धकाः जिं बाखं न्ह्याका। हानं थ्व 4 दँया दुने वं अन हानं भन्तेपिन्थाय् बर्मा भाषा व बौद्ध शास्त्रया अध्ययन नं यात खनी। न्ह्यागु खँ ल्हाःसां अनित्य दुःखया खँ न्ह्यचिकइगु। धुच्चापतिं जातकया बाखं व सूत्रया दृष्टान्त मबिसे खँ हे मल्हाः। जि जुलं मामं बियाः कपाय् बने, व हे व्यापारया छगू निगू खँ सिबाय् मसःम्ह। ल्हासाय् लँय् छगू निगू दुःख स्यूगु सिबाय् मेगु छुं अनुभव मदुम्ह। उकिं ल्हासां नेपाः लिथ्यंकाः जक न्हापा आखः ब्वनाबलय् जिया सिबय् क्वजिपिं पासापिं फुक्क मास्तर मास्तर जुयाच्वने धुंकूबलय् मछाला पुल धयां थः बौद्ध जुयाः नं बुद्ध धर्म सम्बन्धी खँ छुं मथूगुलिं वइ न्ह्यःने नं जि झन हे क्वयं ताल। थुलि जक नं मखु, न्ह्याबलें जिमि प्रज्ञारत्न भन्ते, जिमि प्रज्ञारत्न भन्ते थुलि सः, जिमि प्रज्ञारत्न भन्ते नं थथे धाल धकाः भन्तेत पाछ्याः खँ ल्हाइगु। मेगु वःदँ वःदँ मछि बायाच्वनेगु दुःख सुखया खँ छुं हे ल्हाइगु मखु। अले जि छुं हे धायेगु मदइगु, नुगः मछिंकाः क्वछुनाच्वने मालीगु। छन्हु वं जितः वइ नाप बिहारय् ब्वना यंकल। धात्थें प्रज्ञारत्न भन्ते ला तसकं हे खँ सःम्ह जुयाच्वन। उखुन्हु ला जिं मस्यू, लिपा सिल, व ला भारतया छम्ह हिन्दू खनी। नाटक मण्डलीइ च्वनाः हट ह्यामि जुया जुइ धुंकूम्ह, हानं हिन्दी अनेक म्ये चिनाः हाला जुइम्ह, छम्ह मिसां छेँय् दुत यंकी धकाः लित्तुलिना जूगुलिं मछालाः बर्माय् बिस्युं वःम्ह। उकिं लिपा बौद्ध भिक्षु जुइ धुंकूसेंलि वं सकसितं चित्त बुझे जुइक खँ ल्हाये सः। न्ह्याम्हय्सितं बसय् काये फु। जितः नं वं बुद्ध धर्म सम्बन्धी खँ, व नं नेपालय् ला छु न्यनी, ल्हासाय् लामापिंके नं न्यने मनंनिगु खँ यक्व यक्व कन। उखुन्हुनिसें जि नं वया धालखँय् ब्वाइम्ह जुल। उकिं व नाप व हे बर्माया छगू निगू दर्शनीय थाय् चाःहिउ वनेगु क्वःछिना। धात्थें जिपिं न्हापां सगाइ अर्थात् झकाइ वना। अन पहाड यक्व हे यक्व हे उपासिकाराम दु, आपाः तिलसिं अनागारिकपिं अन हे। अनं पगान अर्थात् भगां वना। अन हे पुलां पुलांगु लखं लख चिबाः खनाबलय् झी यल देय् नं चिबाः जकया दृष्टिं छुं नं छुं थें च्वनावल। अन लाक्क पीप्यलाखं मयाक चिबाः द्वं। अनं मण्डलय् वना। बर्माया नगर मध्ये रंगुनं क्वय् थ्व हे धाइ। बन्द व्यापार सेंयागु कल कारखाना यक्व दु। हानं पंयागु, दंयागु, सिँयागु ज्या याइगु चिचिधंगु अलौकिगु कुटीर उद्योगशाला नं यक्व दु। आपाः छेँ छत जाःगु, व नं पं व सिँयागु आपाः। नित सुत जाःगु थौंकन्हय् छेँ म्ह जक दु। तर भन्ते नाप वनागु जुयाः अज्याःगु औद्योगिक क्षेत्रय् स्वयाः आपाः बाहा बैली चाःहिकल। भन्तेपिनिगु विहारया संख्या धयां साध्य मजू, त्वाःचापतिं च्यागू विहार। लँय् हुँ, बसय् हुँ, न्ह्याथाय् वंसां फौजी भन्तेपिं, रेलय् व बसय् भन्तेपिन्त अलग्ग सिट दु, ध्यबा पुले मवःगु। छुं ज्या प्वंगु मन्त धाःसा उपासकपिं दनाः थाय् बीगु। थथे न्ह्याथासं भन्तेपिं म्हासुक खने दइगुलिं हे बर्मायात स्वर्णद्वीप धाःगु ला। मेगु थ्व मण्डलया विशेषता छु धाःसा, देगः चिबाः व विहार दुगु मण्डल नांगु पहाडया क्वय् च्वंगु विहारया पिने ख्यलय् छचालं बर्मीतय्गु च्वन्याःगु धर्म श्रद्धा व संस्कृति प्रेमया दसु सम्पूर्ण त्रिपिटक कियातःगु न्हय्सलं मयाक दुरुल्वंया शिलापत्र थनातःगु। उकी वां मदाय्केत पौ नं तयातःगु दु। हानं बर्माया मिसात ला धाये म्वाःल, श्रद्धा, स्नेह व शालीनताया मूर्ति हे जुल। झीथाय् नेपालय् थें छेकुल ब्याहा जुयाच्वनीगु दस्तुर अन मदु। समान भावं मिजंतय् सरह ज्या यानाः थःपिनि त्वइसे त्वइसे च्वंगु ख्वाःया चिचिग्वः व मिखा ब्वयाः न्ह्याथासं चाःहिला जुइगु। धात्थें धाये धाःसा संसारय् दक्वसिबय् नारी स्वतन्त्रता बर्माय् दु धाये ल्वः। अथे धकाः पश्चिमी मिसात थें विलासी पहः मदु। न्ह्यागुं ज्या थःम्हं यानाः भाःतयात उतिकं माया याः। जिमि व नं अमि नाप अथे हे स्वतन्त्र रूपं भन्तेपिनि विहारय् वनाः सय्‌का सीका मखा च्वंगु जुइ। चाः ह्यूह्यूं जितः च्वन। झीगु नेपाःयात पर्यटकपिन्सं देगः देगःया देश धाःथें बुद्ध धर्मया केन्द्र जुयाच्वंगु बर्मायात नं चिबाः चिबाःया देश धाःसां छुं पाइ मखु। न्ह्याथाय् स्वःसां चिबाः। गनं ल्वहंयागु, गनं दुरुल्वहंयागु, गनं गनं लुँयागु नं। हानं दुरुल्वहंया भूमिस्पर्श मुद्रा भगवानया मूर्ति नं उलि हं मदु। गनं गनं जक सिंह शय्या अथवा निर्वाण मूर्ति, व नं व हे चिबाः थें च्वंगु देगःया दुने। थुकथं जिपिं मण्डलया जुजु मिन्दोनया लःधलं चाय्‌कातःगु लाय्‌कू नं स्वया। छगू कफी हाउसय् दुहां वना। भन्तेया पिथा च्वनेमाल थें थःगु बर्मी झोला टेबलय् दिकाः बाथरुमय् वन। जि याकःचा टेबलय् ल्हाः दिकाः बर्माया विषयय् बिचाः यानाच्वना। धात्थें बर्मा स्वतन्त्रबलय् गुलि जक धन धान्य सम्पन्न जुइ। हानं बुद्ध धर्म व बौद्ध संस्कृतिया गुलि जक आरक्षा याः जुइ। आः अंग्रेजतय्‌सं अपाय्‌च्वं क्वतला तःबलय् हे थुलिमछि यानाच्वन। पलख लिपा भन्तेया झोलाय् जिगु मिखा वन। म्हिचाया ह्वतं डायरीया नापं फोटो तस्बिर छपाः नं खने दु। जिं पिनाच्वने मफुत, सुयागु तस्बिर थें धकाः तिजक तस्बिर पिकयाः स्वयां ला व ला जिमि वयागु फोटो जुयाच्वन। व नं आः न्हूगु तिनि काःगु थें च्वं, स्वये हे ई चुलचुल वंक बांलाः। जिं ला मिखां छुं मखन, ख्वाः नं ह्याउँसे मखा च्वन जुइ। थ्व भिक्षुतय्‌सं भिक्षु जीवनयात व्यवसाय जक याःगु मखु, चीवरय् धकिं नं किकाः थुकथं अनाचर थ्यंक नं याना जूगु खनाः तमं बाथरुमं पिहां वयेवं झ्वाः याये ला धकाः नं मनय् वल। तर जि झसंक वन, कर्पिनि देश, उकिं हे ला जुइनि, जिमि व जि नाप नाकं सतिकः मवःगु। छकः निकः तःकें गःछि मुनाः गफसफ जुइबलय् नं नाना तरहया त्यागया खँ ल्हानाच्वनीगु, वियोगया व्याख्या यानाच्वनीगु, अनागारिका जूसां छगू धाय्‌का। गृहस्थी मिसात व नं छेँबुँ बिचाः यानाः संसार हनेमानिपिं भाःत दुपिं मिसात थथे भन्ते भन्ते धकाः भाःतयात तापाकाः ब्वां जुइगु अन्याय मखु ला? अथे ला जितः मेचिनाय् च्वना ज्वःछि क्वथा छकू मुक्कं बियातःगु दु। व क्वथा नं अमि निम्ह तःकेंपिं द्यनीगु जुइमाः। वइ दाजुकिजापिं ला निम्हं ज्यासलय् द्यनीगु। जि अन बाःछिथें च्वना जुइ, व केहेँम्ह नाप मांम्हेसिथाय् क्वथाय् द्यनाच्वन। थज्याःगु मिसातय् पहःचःलं मखा जुइ, मिसातय् चरित्र देवं हे मस्यू धकाः धाःगु। उकिं जि भन्ते पिहां वयेवं ननी मवासे व झोला भन्ते न्ह्यःने टेबलय् भ्वाक्क दिकाः कफी हे मत्वंसे कफी हाउसं पिहां वया। भन्ते आतां च्वनाच्वन। मय्‌जुं जितः तुंक स्वत। भचा लिपा ख्वाः च्याकाः धाल, मिजंत धइपिं थथे हे का, निकति खँ दत कि शंका उपशंका यानाः बिचाःबाचाः मयासें तं चाइपिं। मचांनिसें ब्याहा याना तइम्ह, वंदँ वंदँमछि थःगु नामय् च्वनाः धर्मकर्म यानाच्वंम्ह कलाःयात ला थथे च्वत्यंक वांछ्वया वये फुपिन्सं जिमित धाइ ला? लँय् लूगु लँय्‌सं तन मखा याइगु जुइ। उकिं ला मिजंतय्‌गु विश्वास याये मत्यः धाःगु। का, अज्याःगु पहः जुइ धुंकाः नं छु हानं जिं वयात पुजा याना तयेगु ला अले? व खँ जिगुपाखें जुइ मखु, जि ला भाइ ख्वाः मस्वःपिन्त प्यं हे क्यनीम्ह पति मखु। जि भचा सः छात थें मय्‌जुं न्हिल। छि ला गजबया मनू खनी। न्हाचः छिं भन्ते चित्रचात्र नं च्वये सः धइगु मखु ला? जिं थःगु सः नाइक धया, खः, छाय्? मय्‌जुं नाइक धाल, स्वयादिसँ छिं। अथे भन्ते च्वज्या सःम्ह जुसेंलि चित्र च्वयेत मापि कयातःगु नं ला जुइ फु व फोटो। छन्हु निन्हु लं च्वंगु जूसा सी हे दया वइगु। जिगु मिखय् न्ह्यःने वल। अन ज्यासलय् जिमि ससः अबुयागु छपाः व ससः दाजुयागु छपाः तस्बिर बुद्ध भगवानया चित्रया जःखः ब्वयातःगु दु। उकी च्वःम्ह प्रज्ञारत्न धकाः नं च्वयातःगु दु। हानं जि ल्हासा मवनानिबलय् वं याइगु मतिनाया माक्वगु सवाः नं छकः लुमंका। अय्नं जिगु मन पूरा मानय् मजू। अथे जक खःगु जूसा वइ जि धात्थें यःनिगु जूसा धुच्चा तुं जिमि भन्ते धकाः छाय् धाइ? वइगु अपाय्‌चं छाय् बयान याइ? हानं जि नाप छाय् छक्वः हे द्यं मवइ? हाकनं बिचाः फयल, मछालाः मवःगु नं ला जुइ फु, भाःतयात द्वलाजि यात धाइ धकाः। हानं जि थः निगः ध्यबाया निंतिं वइत वानाः ल्हासा वनासा वं नं छुं विद्याया निंतिं बर्मय् वनाः छु अपराध यात? सय्‌कल थुइकल जि हे जिल। हानं व नेपाः वये मखु नं ला धाःगु मदु। निन्हु पिन्हु च्वनाः नेपाः ब्वना हःगु जूसा अथें प्यपुना वनीगु। जिं भचा तं पी मफुगु हे खः। दार्जिलिङ हे मखा, छकलं खिउँसे च्वंक सर्गः त्वपुया वल। अले वा वइन झासँ नु धकाः मय्‌जुं थःगु प्यकुं लाःगु गा क्वखायाः प्यपुंक ज्वनाः पलाः न्ह्याकल। जिं नं झसुकाः छकः तयाः ताःचा ज्वंका यंकूम्ह भौमचा थें मनय् व हे वइगु किपा घानाः मय्‌जुया ल्यूल्यू वना। बाखं क्वचाल। मचा। ब्याहा यानाः ग्वलचां मरुवं प्वाथय् दुगुलिं कलाःयात वासः न धकाः गुलि धालं नके मफु। छन्हु मचा हे बुल, व नं काय्। मचां दुःख ब्यू पलख धकाः बँय् मच्वं। उकिं छन्हु मिजंम्ह छेँय् च्वने म्हाइपुकाः बजारय् चाःह्यू वन। छगू पसलय् तुइसे च्वंगु बडी च्वामुसे च्वंक चिकाः छगू मोडल ब्वयातःगु खन। मनय् छु लुल थें मस्यू, पसलय् लिक्क वनाः स्वत। अन ख्वात भ्वंया ग्वरलय् दुरुपिपिं च्वनाः इल्ल खायातःगु खन। अले व नितांया मू क्वछिनाः ध्यबा जक बी धुंकल। दराज दुने ग्ल्याक्सो दुरु बट्टा नं क्वछिनातःगु खन। अले स्वये, व नं बियादिसँ धकाः छगः बट्टा दुरु नं कयाः छेँय् वन। छेँय् कलाःम्हेसित मचा मुलय् तयाः स्वेटर थानाच्वन। भाःत खनेवं मुसुक्क न्हिल। छु प्वः ज्वनाः झाइगु? का, थ्व का धकाः स्वतां वस्तु कलाःया न्ह्यःने दिकाबिल। मिसां भाःतयात छकः व बँय् च्वंगु व वस्तुयात छकः स्वयाः न्हिलाः धाल, यछि काय् मयः जि बाः, छु तालया मनू ल्याः व? भाःतम्हं छुं धाये मलाःनि मचा प्यांक ख्वल। अले मांम्हं मचायात कसिक घय्‌पुनाः दुरु ल्वसुकुं सुकुं भाःतयात पुलुक्क स्वयाः मुसुक्क न्हिल। बाखं क्वचाल। ब्वनागु बाखंया क्वसं च्वयातःगु तिथि च्वयातःगु दु, नेपाल सम्बत 1087 साल कौलागाः नवमी। अजि। ब्याहा यानाबियाः सुथ फुतं नं छय्‌चिया ख्वाः स्वये मदयाः छेँया हामां लागिचाः। काय् भौपिं नं छखें मछाः, छखें हथाय्‌चाः। वःच्वंपिं ला धाये म्वाःल, फुक्कसियां व हे खँ छप्वाः म्हुतुं धाये थें मेम्ह भौमचा स्वये माल धाइपिं। उकिं मांम्हं नं मनं मनं मेम्ह भौमचा स्वके हे माल धकाः क्वःछी धुंकूगु। छन्हु छगू डेलिगेसनय् वनाच्वंम्ह पासा जापानं थ्यंकः वयाः अपिं निम्ह तिपू च्वनाच्वंथाय् का तताजुत छगू क्वस्यालि धाधां दुहां वल। ल्हातय् बांलासे च्वंगु भ्वंयागु बट्टा छगः दु। मिसां तीजक बट्टा कयाः चाय्‌काः स्वत, छम्ह जापानी कतांमरि। स्वये नवइथि नवइथि च्वं, मिखा ज्वाल्ल थी, आहा धकाः बट्टां पिकयाः ध्वइबनं नाइक थःगु मुलय् तयाः स्वत। नापं च्वनाच्वंम्ह भाःतं क्वथिक स्वयाच्वंगुलिं मुसुक्क न्हिलाः कतांमरि भाःतयात लःल्हानाबिल। अज्याःथाय् काय्‌या पासा थ्यंकः वःगु ताय्‌काः नतुइ धकाः मांम्ह दुहां वःगु, अथे काय्‌भौ निम्हं प्यपुंक च्वनाच्वंगु खनाः वया भाजु गबलय् थ्यन धाये ल्वःमन। वं स्वयाः वया थ्व हे काय् बुयाः मचाबू ब्यंके खुन्हु भाःतया मुलय् मचा तयाः सगं कयाच्वनागु थें च्वन। उकिं वं नं स्वये यःपहलं अमित मिखा लिमकासे स्वयाच्वन। कन्हय् खुन्हुनिसें मांया पः पानावंगु खनाः काय्‌भौपिं हारय् जाल। मचा मदुगु खँय् वं छकः हे न्वचु मल्ह्वन। वःच्वंपिन्त नं छु याये, झीगु कर्म हे मदु धकाः म्हुतुप्वाः तिकइगु जुल। बाखं क्वचाल। बाखं च्वयातःगु मिति नेपाल सम्बत 1087 कौलागाः दशमी। वाउँसचिका। होलीपुन्हि चकंद्यः पिकायेगु छकः स्वये धकाः थँबहिलय् वनेगु, द्यः सँ हाःगु धाःथें च्वन। अय्‌नं द्यः पिमकाःनि। ल्याय्‌म्हत अबिर म्हू म्हू झिनाः म्वः म्वः यानाच्वंगु, अज्याःथाय् मिस्त प्यम्ह न्याम्ह नं वःगु। छम्ह ल्याय्‌म्हं मिखा फुति याना थें छम्ह मिसायात अबिरं लुनाबिल। छ्यं छगलं ह्याउँसे च्वं। जि नं लुखां दुहां वनेगु पाः, अमित स्वयाच्वंतले छम्ह मिसा ध्वाक्क त्वःतल। वं छकः भ्वाँय्‌क स्वत। जि हे जूम्ह बुरी, वइगु तं मछालाः हिल। क्वछुनाः सुरुक्क लुखां पिहां नं वन। जिं लिफः स्वइबलय् वया लिछिलय् नं व मुस्काःगु खन। अले जि झसंग वन। होली याये बखत गुह्येश्वरी पुजा, त्वाःया पासापिं सकलें वनागु, अमि नं भ्वछिं देय्‌क वयाच्वंगु। अमि तःकेहेँपिं मखा जुइ, प्यम्ह न्याम्ह नचानचापिं ल्यासेत नं दु। अम्ह पुचलय् दकलय् व हिसि दु बांलाः। जि अबिर तय्‌के मास्ति वल, तर हुर्रं सकलें न्हूगु सतलय् थाहां वने धुंकल। जि अन सतलय् जक मिखा, जिं निकः स्वकः ति वइत पुलापालं झ्यालं खना। काचाकाचां नयेनि यानाः ध्याः ग्वःगु ल्वला दुगु ल्हाः निपां कोटया म्हिचाय् स्वथनाः पियाच्वने धुन। धात्थें च्याचाः झिचाः जक द्यः चाःहिले धुंबलय् अपिं नं नयेनि सिधय्‌काः सतःया पःखाः लुखां पिहां वःगु नापलात। मिजंत गुलिं त्वाथलय् थ्यनाच्वंगु व गुलिं त्वाथलं क्वय् थ्यंकाः नं लुखां पिने घाटय् थ्यने धुंकूगु। अमि ल्यू भलय्‌त निम्ह स्वम्ह जक दनि। जिगु जवः ल्हातय् च्वंगु ल्वला जिं हे मचाय्‌क वइ कपालय् लात। वइ व तुइसे च्वंगु ख्वाः तं व अबिरया रंगं स्वये चन्दिया ख्वाःपाः थें च्यात। गा छपुं हिफः द्यः थें। जिमि पासापिन्सं जिगु ताःके तारिफ यानाच्वन। वइ पासापिं फुक्क खितिति न्हिलाः पाखं क्वब्वात। व नं जितः छकः भ्वाँय्‌क स्वयाः तीजक पाखं क्वहां वन। 2 दँ स्वदँ लिपा छन्हु जि पुन्हि खुन्हु स्वयम्भुं लिहां वइकथं बिज्यासलय् छकः दुहां वना। अमि वंजला वयाच्वंगु थें च्वसिनं जक छाय्‌के धुंकूगु लंपाः दुनाः ठ्याक्क फयुगु मिखा चूलात। वइ नं छु मनय् वल थें मस्यू, फिसिक्क न्हिले पिजुल। जितः ला थःगु पचिनय् हिउँसिनं चिनाच्वं थें ताल। थुगुसी नं व अथे ध्वदुक्क नापलाःबलय् जिं वइके व हे न्हिला खना। तर जिगु ग्वाय् जक भ्वय्‌गु मखु, बिचराया सः नं भ्वइसे च्वने धुंकल। गुकी जिगु ल्वलाया अबिर आः नं वया वाउँ सच्याकया नापं ह्याउँक थिनाच्वने तिनि। बाखं क्वचाल, बाखं च्वयातःगु मिति नेपाल संवत् 1088 थिंलाथ्व अष्टमी। हाकुमैना। हाकुमैना छम्ह लय्‌नातयागु दु, साप हे खँ सःम्ह। निक्वः स्वकः धाल धायेवं हे लाना काये फुम्ह। वइत त्वालय् सकसिनं तारेमाम राधेश्याम धकाः हाय्‌कइगु। आपाः हाय्‌कल धायेवं ध्वग्गि ख्वात धकाः तंम्वय्‌काः सुम्क च्वनीगु। वय्‌कः कलकत्ता वनाच्वंगु लांलां दत। थुथाय् पौ नं मवःगुलिं जिमि मनय् अनेक खँ बुया वयाच्वन। छुं छां जकं जुइका च्वन ला? हानं मनय् वल। खइ मखु, वये त्यःगु जुयाः पौ मचुत जुइका। लासा थौं हे थ्यंकः वइ ला छु छु। जिं स्यूका वल धायेवं हाय्‌केगु। अज्याःथाय् जि झसंक वंक वय्‌कलं सःतल, जिगु नां कयाः। न्हापां ला जितः न्ह्यलय् ला जुलय् ला थें जुयाः छुया छुया थें जुल। पलख लिपा जिं मताः छुं यानाः उखेपाखे स्वये मस्वया। जिं ताउत पिनाच्वने मफुत। जिं स्वये साप ताउ जाल थें च्वन। उकिं आः ला तय्‌जः याः वन धकाः ठ्याक्क लिफः स्वयां ला व पापी मैना धकाः सःताच्वंगु जुयाच्वन। अझ नं वं स्वये न्हापा न्हापा थें तुं सिरपाः बीन धकाः जितः स्वत। जिं ला मिखां छुं मखन, तुरुन्त पन्जं नापं कयाः बँय् झ्वाः याना बिया। क्वाँय् क्वाँय् यानाः व भारा भारा सन। लिपा जिं खना, व ला स्वये कन्हय् चायापुसे च्वंक क्षमा फ्वने थें क्वछुनाच्वंगु। अले जि तसकं म्हाइपुसे च्वनाः झसुकाः जक तयाः वय्‌कः वास्यां न्हिलाः तीजक स्वानय् थाहां वयाच्वंगु मिखा चूलात। बाखं क्वचाल, च्वयातःगु मिति नेपाल सम्बत 1088 थिंलागा द्वादशी। स्वयंवरया स्वांमाः। ससपुजया बाँसुरी बसन्तं न्हाय्‌पनय् दुहां वन, मनय् छु छु स्वां ह्वय्‌काच्वन, जिमिगु ल्यान्ड रोभर बिज्यासः ल्यूने ठ्याक्क दित। लँया ग्वारुगिरी जिं छुं मखं, नु लँया थथ्याः क्वथ्याः हे म्हं चाः। का का, थ्यन थ्यन धकाः जितः मोटरं क्वकइकथं द्यःयाथाय् ब्वना यंकल। नापं जिमि निनिपिं नं स्वांमाः ज्वनाः ल्यूल्यू वल। दुने अमि द्यःया न्ह्यःने पुजा छुनाच्वने धुंकूगु। पलख लनाः हे जितः द्यःया न्ह्यःने यन। मिजंम्ह ला न्हापालाक हे अन थना तये धुंकल खनी। जितः स्वांमाः बिल, क्वखाय्‌का बिया। अन भचा खिउँसे च्वंगु व जि हथाय् चाःगुलिं धाये ला मछाःगुलिं धाये, वइगु ख्वाः बांलाक मखं। वं जिगु छ्यलय् च्वसिनं छाय्‌काः जितः कुचुसे च्वंक लुँसिकः क्वखाय्‌कल। भागि यायेमाः, भागि यायेमाः धाल। भागि याना। हानं मजुइ द्यःने ल्हातं थ्यूबलय् मनय् धौबजि वाल। धात्थें व रञ्जनाय् खनाम्ह मिजं खः ला मखु ला? लासा थम्सं जितः ध्वं ला लाये महः ला? अय् थ्यंक ला गय् याये फइ धकाः तीजक थस्वयां व हे जिं क्वखाय्‌कूगु स्वांमाः बामाः जक तुइक खनाः सुइकातय्‌सं गःपतय् मेजर टेप क्वखाया तः थें। अले मनय् च्वास्स वन। धात्थें सुइकातय्‌सं ग्राहकया म्ह, नुगःपा, जँ, गःपः, ल्हाः, तुति फुक्क फुक्क दानाः मनं मनं थुथाय् लाक थ्वःगु इन्च ति तये माली, थुथाय् लाक थ्वःगु इन्च अप्वः व, थुथाय् थ्वःगु इन्च पाः याये माली, थुथाय् लाक थाहां वय्‌क, थुथाय् थुथाय् निखे निबू व, जःखः याक्वय् नं निबू निबू तयाबिल धाःसा स्वये यइपुसे च्वंक थाहां थाहां वयाः म्हयात धात्थें ल्वइ धकाः ई ध्वतुनाच्वनी थें वं नं व स्वांमाःयात मेजर टेप भाःपाः जिगु मतिना दानाच्वं थें च्वं। छाय्‌धाःसा व स्वांमाः नं वइगु नुगःया धुकधुक नापं सनाच्वंगु दु। हानं वं छकलं छकः जिं खंक चाय्‌क सिनेमा हलय् जितः स्वःबलय् जिगु नुगःया थागाय् काये धुंकूगु थें च्वं। खँ नं जितः नं व अथे छकः जक खंबलय् न्हापांनिसें म्हस्यूम्ह थें, बोलचाल दुम्ह थें, छुथें छुथें च्वंगु जि आःतकं लुमंनि। उकिं जितः च्वन, वं नं जितः उलि हे यय्‌काच्वंगु दइ, थ्व बी, व बी धकाः छु छु फ्यानातःगु दइ। हानं थ्व धाये, व धाये धकाः अनेक ग्वसाः नं ग्वयातःगु दइ। अले जिं तिजक वइपाखे मिखा ब्वयाः स्वयां, वइ वसः न्हापा जिं खनाबलय्‌यागु मखु, लाकां ला दये मरु, मोजा जक न्ह्यानातःगु। अले हानं मन पिनुल। खः ला मखु ला? खः हे खःसां आः गय् च्वने थें? हानं मिखा कुनं स्वयां व भचा जवपाखे चिलाः वने थें नापं च्वंम्ह पासाम्ह धकाः खन। वं धाःसा वया जिं न्हापा खनाबलय् स्यूगु टेरिलिनया पाइन्ट न्ह्यानातःगु व पाइन्टया च्वकाचां ठीक टाइ चिनातःगु। हानं जिलाः जुयाः देपा मिखा कुनं स्वया। वइ सुट मेगु हे जूसां टाइ छपु जिं न्हापा खनाबलय् स्यूगु हे वाइन कलरगु। टाइ पिन नं वया लापचा निम्ह तं तं चिनाच्वंगु। अले जिं छुं मचाः थें जुल, जिं ठ्याक्क थस्व थें जिं खन व हे। जिं सिनेमा हलय् खनाम्ह हे मुसु मुसु न्हिलाच्वंगु, मिखा चूलात। जिं ताउत स्वयाच्वने मफुत। मिखा क्वकनाः वइगु नाइलन मोजाया बुटाय् वइगु नुगःया किपा खंकाच्वना। वं नं जितः उलि हे यय्‌काच्वंगु दु। बाखं क्वचाल, बाखं च्वयातःगु मिति नेपाल सम्बत 1089 पाहांझरी। दकसिबय् लिपांगु बाखंया नां दु छम्ह मिसाया डायरी। जि मचांनिसें बौ मदुगुलिं एस क्लास थ्यंकाः फारम फिलअप यायेत ध्यबा मदयाः एसएलसी जाँच बी मखं। उकिं मछालाः स्कूलया लं हे मवना। पासापिं नं सुं नाप मलाना। लिपा मांया सल्लाहकथं ज्या माः जुयाः गोरखापत्रय् जिं बांलाक याये फुगु ज्याया फुचः फुचः विज्ञापन खना। तर न्ह्यागुलिसं एसएलसी वा प्रवेशिकाया सर्टिफिकेट व मार्कसिट फ्वनातयागु। गनं प्राइभेट कम्पनीतय्‌थाय् वंसां खँ व हे, गुलि पास यानातयागु दु, सुं छम्ह हाकिम वा अफिसरयागु सिफारिस ज्वनाः धयाः हइगु। जि बौ मदु मचायात सुनां सिफारिस यानाबी, ज्या मलू, अथें लतंफतं जुयाच्वना। थुकथं जि ज्यानी खं। थुगु त्वालं उगु त्वालय् जुयाच्वंगु खनाः जि मचाबलय् म्हितेम्ह पासा स्यंचां धाल, "छु ल्हाः ब्वनं जुयाच्वनागु छगू ज्या मयासें?" जिं छु धाये, "ग्व, न्ह्याथाय् वंसां गुलि ब्वनातयागु दु, सर्टिफिकेट ज्वनाः वा धकाः जक धाइगु" धकाः धया। स्यंचा न्हिल। "व ला भाइ, थःगु कथुपाः स्वयाः घ्वनीमाः, छ सेक्रेटरी साहेब जुइगु ताके याः जुसेंलि छन्त अथे मखु धया हइ। छु याये उगाले?" "जिं छगू ज्या चूलाका बी।" जि पत्याः मजू थें च्वनाः वं धाल, "ज्या छुं मखु, जुद्ध शमशेरया सालिकं दुगं बहि ध्वाखा तक इरोतिरो जुइगु। छकः निकः पसलय् दुस्वयाः सुनां सुनां छु छु भिं भिंगु थिके थिकेगु माल न्यात सीकेगु व दां म्हिचा गन स्वथन खंकेगु, बस।" "छु जितः बगली मारे जुत धइगु ला?" जिगु सः भचा छात। स्यंचां अथे हे न्हिलाः धाल, "अरे भाइ, छं छुं याये म्वाः। थय् च्वंम्ह मनुखं थय् च्वंगु कोट, पाइन्ट वा कमिजया म्हिचाय् नोट वा मनी ब्याग स्वथन धकाः जिमित छम्हय्‌सित कनाब्यु। छ अथे हे भलारिम जुयाः इरोतिरो जु। गुबलें छगू निगू माल ताल नं न्या, चुरोट व ग्वय्‌लय् न्हिं न्हिं न्याये माःगु हे जुल। छं जूसा अमिं अंग्रेजीं खँ ल्हाइगु नं बच्छि बच्छिसां थुइ हे थुइ। उलि हे झीत कुका।" न्हापां ला जि मानय् मजुया। हानं निकः स्वकः धाःगु लां लां तक नं ज्या छुं लुइके मफुगुलिं अमिगु गुथिइ थ्याकः वना। जितः न्हिं 10 तका 10 तका दां खर्च बियातःगु दु। लिपलिप नं मेगु छुं रकम बी धकाः बचं बियातःगु दु। धात्थें अथे छुं रिस्क काये म्वाय्‌क ग्याजेटेड अफिसर सरह तलब वयाच्वंबलय् जि जेन्टलम्यान जुयाः बजारय् चाःहिला जुया। छकः निकः जात्रा जित्राय् नं अपिं वंथाय् वना, तर अपिं नाप मखु, जि हे जि हे वनीगु, अपिं अपिं हे वनी। छुं विशेष खँ दत धाःसा सूचना बिल, थःगु ड्युटी सिधल। थन न्हू सडकय् निम्ह स्वम्ह विदेशीत वयाच्वंगु खनाः हुलय् घ्वात्तु घ्वाक। छताबता माल नं न्यात, विशेष यानाः घडी, फाउन्टेन, भिंभिंगु कापः व छगू बगु क्युरियो। लिपा पचिंक नोट दुगु ब्यागचा छम्ह मिसां थःगु ह्यान्ड ब्यागय् स्वचाकूगु खना। बहनी स्यंचापिं नापलात। जि ला छुं खुसखबरी न्यंकइ धकाः च्वनाः स्यंगु ख्वाः झन स्यंक झुके जुयाः जिगु ख्वालय् कय्‌का हल, "का, छंगु मनी ब्याग।" क्वस्वयां बांलासे च्वंगु डायरी। जि डायरी मपुइकुसे च्वने मफुत। पुइकाः स्वयां अंग्रेजीं च्वयातःगु, छपौ पुइका, निपौ पुइका, साप हे न्ह्याइपुसे च्वं, छम्ह मिसाया डायरी। उकी छु छु च्वयातल व सीकेत छिकपिं हथाय् चायादी मखुसा जिं बुलुहुँ फुफु थें डायरीया छपौ निपौ अनुवाद यानाः न्यंके। छन्हु जिमि क्लासय् फर्स्ट पिरियड मदुगुलिं पासापिं सकलें गफ यानाच्वन, सय्‌केन्ड मास्टर मवःनि। जि छम्हय्‌सित थःम्हं थुइके मफुगु पाठ छगू क्वथा पासां नं बांलाक कने मफुगुलिं छु याये छु याये जुयाच्वन। लिपा जिगु नापसं च्वंम्ह छम्ह मिजं पासायाके न्यना, वं ला मास्टरपिनि नकतिनि तयार यानाहःगु लेक्चरर थें घ्वाल्ल प्वंकल। जिं वइगु ख्वाः तुंक स्वयाः न्यनाच्वना। वं गय् गय् मिखा कनाः गय् गय् ख्वाः ज्यानाः छगू छगू वाक्य थुइकेत कुतः यानाच्वन। विशेष यानाः वं छकः छकः थुलि ला धकाः जितः स्वइबलय् जिगु नुगलय् दुने थ्यंक हे व विषय ध्वाक्क तिनाब्यू थें च्वनीगु। अले जिं नं न्हिलाः बांलाक हे धकाः छ्यलं क्वानाबीगु। क्लास क्वचाय्वं क्वथापासा नाप होस्टेलय् वया। अथे व मिजंपासा नाप खँ ल्हानागु क्वथापासा भचा मयः थें च्वं। नुगः मू थें छुथें छुथें यानाः धाल, व नाप अपाय्‌चं छ्यलं क्वात्तु क्वानाः छु खँ ल्हानागु? जिं धया। व हे मथूगु पाः छं नं थुइका मब्यूगुलिं न्यनागु। व पत्याः मजू। व मनू नाकं थिक नःम्ह सतिक त्यःम्ह मखु धकाः जक धाल। जिपिं निम्हं छगू हे क्लासय् जूसां व जि हे सिबय् स्वदँति हे थकालिम्ह। उकिं न्ह्यागु खँय् वय्‌के सल्लाह कयाच्वनागु, हानं व असाध्य ख्याः यायेमाःम्ह। उकिं न्ह्याबलें तित्तु तित्तिं अनलाः थनलाः मदय्‌क कुचु कुचु नुकु नुकुं ग्वार ग्वार चिंक ख्याः यानाच्वनी व। व म्ये म्ये नं बांलाक हाले सःम्ह जुयाः संगीत मास्टरपिनि व तसकं यः। वं जितः प्रेम सम्बन्धी म्ये न्यंकु न्यंकुं मिसा मिजंतय् विषयय् उगुं थुगुं खँ जक कनातःगु मखु, मिसा मिजंतय् थें मिसा मिसातय् नं अज्याःगु सम्बन्ध तये ज्यू धकाः अनेक प्रकारं स्यनातःगु। उकिं जिमि क्वथाय् निगू बेड दःसां जिपिं आपाः यानाः छगू हे बेडय् लानाच्वनीगु। थौं नं नापं छपाः लासाय् च्वनाः खँ ल्हानाच्वनागु। मेखुन्हु क्लास मास्टरं शिक्षा व चरित्रया विषयय् थुइकाच्वंगु व जि व हे मिजं पासा थीक च्वनाः न्यनाच्वना। जिगु न्हाय्‌पनय् बांलाक दुहां मवं, मनंमनं व पासा नाप खँ ल्हाये दःसा ज्यू। वं थुल ला धकाः छ्यलं क्वानाः थुइका ब्यूसा ज्यू थें च्वनाच्वन। उकिं रिसेसनय् पिहां मवंसे उखुन्हु क्वथापासा नं कपाः स्याकाः मवःगुलिं क्लासय् च्वनाः निम्हय्‌सिया खँ मुइकाच्वना। वं धाल, मास्टरं शिक्षाया खँ ला बांलाक हे धाल। संसारय् न्ह्यागु खँ थथे धकाः यथार्थ थुइगु, सीगु शिक्षा झीत अत्यन्त आवश्यक। तर चरित्र धकाः मनूया स्वभावया अःखः सिखलं चीगु खँ जितः ला यः मताः। छं धाये का, ध्वेंत घाँय् नकेगु व झंगःतय्‌त म्वाहाय्‌केगु सम्भव जुइ ला? अथे झी निम्हय्‌सित नं नापनापं खँ ल्हाये मते धाःसा झीसं खँ मल्हासे च्वने फइ ला? वइगु ख्वाः स्वयाः जि वातां खँ न्यनाच्वना। छपु तुति मेचय् थकयातल खनी, स्कर्ट थतुलाः अन्डरवेयर खने दयाच्वंगु जि होश हे मदु। लिपा जिं ठ्याक्क स्वया ला का, वइ मिखा ला व थतुगु अन्डरवेयर झन थतुइकाः अन हे जक स्वयाच्वंगु। अले जिं तुति क्वछुया बिया, वं नं मिखा मेथाय् छ्वत। धात्थें जिमि मांपिं थें ज्याःगु वसतं तियाच्वंगु जूसा म्ह छम्हं त्वःफु, अथे गनं लाछकू हे खने दइगु मखु। तर फुक्क हे धइथें मिजंतय्‌सं सुट पाइन्ट पुने धुंकूगुलिं जिमिसं नं स्कर्ट फ्रक फिना बियाः छिं ताया। न्ह्यागु थजु, उखुन्हु होस्टेलय् थ्यंबलय् तकं भचा मनय् गथे गथे जुयाच्वन। क्वथापासाया खाताय् फ्यतू वनाबलय् नं वं स्कर्टया दुने स्वयाच्वं थें जुयाच्वन। थुकथं जिमि क्वथापासा मयःसां न्ह्याबलें जि व मिजं पासा नाप जक लानाच्वनीगु। वयात झन हाय्‌क थें क्लासय् व नाप प्यपुंक च्वनाच्वनीगु। थौं नं अथे हे नापं च्वनाः कापी नोट यानाच्वना, क्वथापासां भ्वाँय्‌क तुं स्वयाच्वन। धात्थें खँ जा, मिजं पासाया गय् थें मस्यू, जि ला मास्टरया लेक्चर न्हाय्‌पनय् दुहां वंगु मखु। व हे मिजं पासां थुल ला धाइगु सः जक थ्वयाच्वन। व नाप झन प्यपुंक च्वने मास्ति वयाच्वन, क्लास सिधल। लास्ट विक पिकनिक वनीगु व वयां न्यान्हु खुन्हु लिपा टुर वनीगु जुइ। उकियात म्हतिं म्हतिं निप्यपु म्ये वय्‌केगु व हि हायेमाःगु वसः हिया ति धकाः न्यंका नं हल। अले छु मानि, होस्टेलया क्वथाय् थ्यनेवं हे सुटकेस चाय्‌काः मिलय् मालय् याये धुन। हाकुगु हे मखुसां भचा केकी जक कुंगु वसः मुनाः छखे तये धुन। क्वथापासां धयाच्वन, अपाय्‌चा छु हथाय्? 10 न्हु 12 न्हु छिं मानि। तर वइगु खँ गन फयाच्वन ला, मिजं पासाया यःगु पति नितँ लूगु स्कर्ट नं पिचुक लथ्यानाः बांलाक तये धुन। धात्थें जिमि छगू गार्डियनय् थ्यन, पासापिं उखें थुखें चाःहिलाः सुथय् सुषमा स्वयाच्वन। गुलिं पुखुलिइ न्या स्वयाच्वंपिं, गुलिं पुखुलिइ ह्वयाच्वंगु पलिस्वांया जात न्यनाच्वंपिं, गुलिं गुलिं अनया ग्वथु नाप वं क्यंक्यंगु स्वां थ्वयाच्वंपिं। पलख लिपा जलपान सिधय्‌वं पासापिं पुचः पुचः मुनाः गुलिं तास म्हितल, गुलिं क्यारम म्हितल, गुलिसिनं स्वां ज्वाः छाय्‌पल। जि गनं मछु। गबलें उखे गबलें थुखे स्वयाः वया मिजं पासा नापं च्वनीगु ताके यानाच्वना। निभाः भचा छाना वसेंलि जिपिं फुक्कं धइथें लखय् म्हितः पुखूपाखे वना। न्हापां ला जि म्हितः मवना, पासापिं म्हितःगु स्वयाच्वना। लिपा पासापिन्सं वा धाःगु व थः नं पासापिं सनाच्वंगु खनाः ल्वः वनाः बेटिङ कस्ट्युम न्ह्यानाः तिजक क्वहां वना। जि बांलाक म्हिते मसःनिगुलिं चिजाःथाय् म्हिताच्वनाः छम्ह पासां तःजाःथाय् होश thank सालाः यन। जि इतिमिति कनाः गुलि लः द्यःने च्वनेत सन, उलि लखं जितः क्वति यंकाच्वन। ल्हाःतुति संका थें च्वं फुक्क सितिं जिं हुर हुर मिंक लः त्वन। लिपा व हे मिजं पासां ल्हाः ज्वनाः सालाः हयाः चिजाःथाय् लाकाबिल। अले जि मम्हितुसे लखं थाहां हे वया छ्वया। तर मन मनं हानं छकः अथे हे लखय् दुंसा ज्यू थें पासां कसिक ज्वना तःसा यः थें जुयाच्वन। लिपा नयेनये यानाः होस्टेलय् लिहां वया। जिमिगु कार्यक्रम अनुसार 8 न्हु 9 न्हु लिपा जिपिं 5 घण्टा ति रेलय् च्वनाः छगू गामय् थ्यन। ततःखाःगु छेँ उस्त मदु, छखा निखा सरकारी छेँ जक, नितँ सुतँ जाःगु बिल्डिङ। मेगु आपाः छेँ सिक्वःयागु छत जाःगु, मेज टेबलया चलनया सिबय् रंगीचरंगी बुट्टा दुगु मालाय् लाकांलिकां त्वःताः सिचुक च्वनाच्वनीगु। नयेगु नं मालाः च्वनाः हे गुलिं गुलिं मिस्त पुलांगु छातं म्हछम्ह त्वपुगु रंगीचंगी वसः फिनाच्वंपिं नं दनि। जिपिं खनवं जिमि मास्तरपिन्त अन मिस्तय्सं बाम्ह बाम्ह क्वछुनाः मुसुमुसु न्हिलाः भाग यात। जिमित नं घय्घय् पुनाः माया यात। स्वये स्वच्छ खः वय्क स्वांसि ज्वनाः देय्क जुयाच्वंपिं नं उलि हं मदु। गामय् ज्यापुत स्वयाः ज्यामित आपाः, छाय्धाःसा पसः स्वयाः ज्यासः आपाः। उथासं उथाय् बिजुलिया पावरं चले जूगु चिचिधंगु कुटीर उद्योगशालाय् ज्या यानाच्वनीपिं। धात्थेंयागु खँ जा, थ्व गां छगू ल्यं छगू तःधंगु कारखाना धाःसां ज्यू। छेक्क पतिकं छुं न छुं ज्या यानाच्वंगु हे दु। अझ सुं मनू सुयां छेँय् वंसा वइ यानाच्वंगु ज्याय् ग्वाहालि यानाबीगु चलन। अथे धकाः सितिं याकीगु मखु, वं याःगु ज्या थुलि यात धकाः जमा यानातइगु। अथे हे व मनू मेथाय् वनीबलय् थें हानं व पासाया छेँय् वनीबलय् नं अथे हे ज्या याना थकीगु व दच्छि दच्छि ल्याःचाः यानाः बी माक्व ज्याला बीगु। उकिं जिमिसं नं अन चाःहिउहिउं गुलिखय् ज्या याना थका। तर अमिसं जिमिगु ज्याया नं ज्याला हिसाब यानाः स्कुलय् छ्वया हये धाल, मास्तरपिन्सं ल्याः ख्याके मब्यू। खन अमिसं याःगु जिमिगु स्वागत सत्कारया न्ह्यःने उलिचा ज्या फसा बीत नं मगाः। थज्याःगु चलन मेगु देशय् दइ मखु, जिमिथाय् मेमेगु गामय् नं थज्याःगु चलन दु। ज्यापुत नं व्यक्तिगत बुँज्या याइपिं। कृषि फार्म धकाः ततःधंगु ट्र्याक्टरं बुँ पालि माय्क ततः क्वाःगु फाँट फाँट बुँ उस्त मदु। अथे हे छेँखां स्वपिं त्याः प्यपिं ति बुँ हे गाकाः परिश्रम व इमानदारीपूर्वक यक्व यक्व अन्न सय्काच्वनीगु। उकिं नयेगु आपाः जा हे। पिने स्वःसा यानय् यानय् चिकचक जाःगु पहाडचात वाउँक खनेदयाच्वनीगु। सत्तिक न्ह्याथासं रंग रंगया स्वां ह्वयाच्वंगु उचाहान स्वस्वःकिकं स्वये मगाः। उकिसं नं मिजं पासा नं नापं दुबलय् ला छु मानि, जि स्वर्गय् थ्यं थें जुयाच्वन। अन जिपिं बहनी तक चाःहिलाः भचा लिबक्क रेलय् द्यना। गय् यानाः मिजं पासा नाप च्वने दइ धकाः मनय् खाना। कन्हय् कन्हय् सुथय् जिपिं छगू तःधंगु शहरय् थ्यन। स्वस्वःथाय् ततःखाःगु छेँ, ततःधंगु कारखाना, अथे ततःधंगु ततःजिगु डिपार्टमेन्टल पसःत खना। जिमिसं अन पुलांगु लाय्कूगु छेँ नं स्वया, गुगु आः तक हे झःझः धाःनि। अन छगू स्कुलया होस्टेलय् यंकाः जिमित लन्च याकल। न्हिनय् सांस्कृतिक कार्यक्रम, अन स्कुलया छात्रछात्रापिन्सं अनेक म्ये हालाः न्यंकल। प्याखं नं हुयाः क्यन। अथे हे जिमि पासापिन्सं नं निपु पिपु म्ये न्यंकल। दकलय् लिपा जिं नं क्वथा पासाया नाप छपु म्ये हाला बिया। थ्व नगरय् धःधःम्ह याः दय्कातःगु खुसिचा, उकी द्यःने द्यःने जाः ग्वय् थें दय्कातःगु ताछि छ्युं जिमिसं यक्व हे ततःधंगु कारखाना स्वया। तःगु मछि मल्टिपर्पज टेक्निकल स्कुलय् नं ब्वना यंकल। अनया शिक्षण प्रणाली क्यनेत सुनपिं ति हे तयेगु खँ ल्हात। अनं जिपिं न्ह्याथाय् वंसां उपवन या उपवन जक दुगु उपनगरय् थ्यन। यानय् यानय् अनेक देगः दु, व नं पौ दुगु पति भचा भचा चिनिया छां दुगु। हानं अनेक स्वांम्ह सिमातय्त ल्वय्क झंगः पञ्चीतय्सं म्ये हालाच्वनीगु व पुचः पुचः चल्लात तिंक तिंक न्हुयाः प्याखं हुँ हुँ वयाः ल्हातय् ल्हातय् हे नसा नः वइगु। गय् च्वंक जक न्ह्याइपुसे च्वं। उकिं सन्ध्या इलय् वाउँसे च्वंगु घाँसय् च्वनाः जिमि सल्लाह जुल, थन ला न्हय्न्हु च्यान्हु ति हे च्वनेगु यायेमाः। जिं मनमनं हः धया, छाय्धाःसा टउन च्वन धायेवं उजानय् चाःहिउं थाय् थाय् म्हसीका दइ। अले मौकाय् लाकाः मिजं पासा नाप एकान्तय् खँ खिं नं ला ल्हाये दइगु जुइ। च्यान्हु 10 न्हु लिपा जिमिसं हानं छगू महान नगर स्वया। प्यखेरं धइथें पर्वतं चाःह्यू, थाय् थासय् तं तं पौ दुगु बौ देगः खने दु, गजुचा गजुचा लूगु। हानं ततःगःगु गं नं तयातःगु दु। चाःचाःहिलाः संसारय् दकलय् तःधिकः धाःम्ह धलःतिया भगवानया मूर्ति नं स्वया। बांबांलाःगु थासय् च्वनाः ग्वःपाः ग्वःपाः फोटो नं कया। गुगुं मिसा पासापिं जक च्वना, गुगुं सकलें छथासं च्वना, गुकी जि व हे मिजं पासा नाप प्यपुंक च्वनाच्वनागु दु। चाःहिउं जिपिं प्रकृतिया धुकू धाये ल्वःगु थासय् थ्यन। थ्व थासय् गन्धक बास वःगु क्वाःलःया क्वब्वाःलः, क्वाःलःया खुसिचा व क्वाःलःया हे पुखू इत्यादि दु। विशेष यानाः म्वःल्हुइगु पुखूचा व हिति दुगु क्वथा साप हे न्ह्याइपुसे छिंसे च्वं। अन वनाः म्वःल्हुइगु, हानं ग्वारा ग्वारा दाःगु लःया हां जक म्वःल्हुइगु थाय् नं दु। जिमिसं म्वःल्हुइगु क्वथाचाय् क्वाःलखय् हे म्वःल्हुया। मनय् मनय् मिजं पासा नाप दःसा गुलि ज्यू धइथें तयाः वंवं जिपिं तसकं न्ह्याइपुक पर्वत, खुसिचा, क्वब्वाःलः, पुखू, पुलां पुलांगु ततःमाःगु सिमा दुगु थासय् थ्यन। थनया सौन्दर्य जिमिगु सम्पूर्ण राष्ट्रया हे सौन्दर्य धाइगु। उकिं थन थ्यंबलय् जिमि न्हाय् तःपु खन। थन प्राकृतिक सौन्दर्य जक मखु, कलाकारितां जाःगु मानवकृत सौन्दर्य नं गाक्क दु। बांबांलाःगु क्यब, रंग रंगया न्या दुगु पुखूचा, हुमायूँ झंगःया न्हिपं थें च्वंगु फोहरा, वथां थुथां मदुगु कुचा कुचा ल्वहंया पर्वतचा इत्यादि छु जक निं स्वये, गुखि जक निं मिखा ब्वये, जिमिसं क्वछी मफु। हानं थाय् थासय् जिमिगु धार्मिक भावनाया प्रतीक देगः दीगः नं थन गाक्क दु। थन हे जिमि ल्यं दनिगु टुरया समय दक्व दक्व फुकीगु क्वःछिना। जिमित छगू छात्र संघं च्या पार्टी ब्यू। च्या ची त्वने धुंकाः कानकान पिच्चा मिता। वाउँसे च्वंगु घाँसय् रंग रंगया फ्रक फ्यूपिं पुचः पुचः मिसा मचात व ब्लू ब्ल्याक पाइन्टय् तुयु कमिज दुरु छ्वयातःपिं हुलकुल मिजं मचात तिंतिं न्हुयाः सना जूबलय् मानौं रंग रंगया स्वां ह्वयाच्वंगु क्यबय् तुयु हाकु च्याःच्याःपिं लापचात ब्वया जू थें। जूम्हय्‌सित चाकःलिं च्वनाः थासक दाइगु। जूम्हय्‌सिनं नं लित्तु लिनाः थीत ज्वनेत स्वइगु, छकः निकः ज्वंसां म्हसीके मफयाः त्वःते मालीगु। थथे म्हितुम्हितुं जितः कासाया मज्जा अबलय् वल, गबलय् जिमि स्कुलया मिजं पासा जुल। दथुइ च्वनाः व चाचाः हिलाच्वन। पासापिंसं थासक तुं दाल, ल्हाः ज्वना लाःसां साल। ताइ स्वतिका बिल, छु यात छु यात। व नं आपाः मिसा मचातय्‌सं, जि नं अपिं नाप ससः तिक्क वनाः वयात हाय्‌काच्वना। छकः जितः ज्वन, पचिपचि यानाः स्वत। तर वं जिगु नां मधाः, मेगु हे नां धयाबिल। अले जिं मखु धयाः बिसिं वया। हानं म्हितल, हानं छम्ह मिसा मचायात ज्वन। वयात पचिपचि याःबलय् जि भचा नुगः मुल, तर वयागु नां धाःगु नं मखुगु हे लात। वं नं मखु धकाः तिंन्हुया वल। हानं जितः ज्वन, ख्वालय् ककुइ गन गन कुचिसे च्वंक सासा यानाः स्वत। नाइक जिगु नां काल, न्हाय्‌पं हे सुकुदय्‌क दुहां जक वन, पासापिं हालाहल, खः। जि जिया रेशमी स्कार्फं कसिक चिनाः जितः आपाः मिजं मचातय्‌सं हाय्‌काच्वन। गुलिसिनं सचिका साल, गुलिसिनं स्कर्ट साल, छम्ह निम्हय्‌सित ज्वंसां नां मखु मखु धयाबिया। छाय्‌धाःसा जि ज्वनेमाःम्ह मेम्ह हे, वयात जुइकाः जितः थीकेत। निचाःसुचाः उलि धुनेवं जिं धात्थें वयात निपा ल्हातं ज्वन खनी। नुगः पाय् सासा यानाबलय् वइगु कमिजय् जिमि स्कुलया ब्याज थुइवं जिं वइगु नां धयाबिया, व हे खः खनी, व जुल। हानं वयात अय् हाय्‌कल। चाचाः हुइकल, छम्ह निम्हय्‌सित ज्वन। छाय्‌धाःसा मस्यू वं नं नां मखुगु धाल। लाःसा वइ नं जितः हे थी मास्ति वल छु छु। लिपा जिं ठ्याक्क ताइ साल धकाः वनागु, भतिं छुं ज्वन थें जितः नं निपा ल्हातं कसिक घय्‌पुत। जि नं सुंक च्वनाच्वना। गबलय् जाय्‌काः तिनि जिगु नां धाल। धात्थें वं कसिक ज्वनातःबलय् वइगु नुगः धुकधुक संगु व क्वाक्क सासा ल्हानाच्वंगु लिपा तक हे जिगु नुगलं तायाः लुमुसे च्वनाच्वन तिनि। अले हानं जि जुया, तर जिमिगु पहः रेफ्रीं थुयाः व खेल बन्द यानाबिल। अले जिमिसं छगू न्हूगु कासा पोस्ट अफिस म्हिता। जिमि छम्ह मास्टर पोस्टमास्टर जुयाः जिमित फुक्कसिगु छगू महान महान नगरया नां छुत, लन्डन, बर्लिन, प्यारिस, रोम, मस्को, जुरिच, फ्र्याङ्कफर्ट, बेरुत, न्यूयोर्क, वाशिङटन, पिकिङ, दिल्ली, रंगुन, बैंकक, कोलम्बो, सिंगापुर, कलकत्ता, कराची, बम्बई, काठमाडौं, हङकङ, टोकियो इत्यादि छु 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 छु। न्हापां जिमित छचाःखेरं तयाः छम्ह पासायात ख्याः धकाः नां छुनाः दथुइ लाक थन। अले पोस्टमास्टरं उजं दय्‌कल, जिं विश्वय् निगू नगरया नां कायेवं व व नांपिं निम्ह दनिगु। पौ धाःसा चखुं लुचु कयाः, पार्सल धाःसा प्यपां चुयाव, टेलिग्राफ धाःसा तिंन्हुया वनाः निम्हय्‌सिया थाय् हिलाबुला यायेगु। ख्याकं लाःसा अमिगु थाय् लाकाय् कायेगु, व थासय् थ्यंके मफुम्ह पति ख्याः जुइगु। धात्थें जिपिं म्हिता। पोस्टमास्टरया आज्ञानुसार थाय् हिला हिला छकः जिगु नापसं च्वंम्ह मिजं मचा व जिमि मिजं पासाया पाः वल। टेलिग्राफ धायेवं तिंन्हुया वंम्ह मिजं पासा जिगु मुलय् भ्वाक्क फ्यतुः वल, झ्यातुसे च्वंक सकलें हर्र निल। जिपिं निम्हं बांलाक फ्यतुना। लिपा जिपिं निम्ह निखिलाःबलय् जिमि निम्हय्‌सिया हे पाः वल। निम्हं पार्सल धायेवं क्वछुनाः ब्वाँय् वनेगु ला निम्हय्‌सिया ब्वः ब्वः ल्वाः। पलख उकी सवाः कयाच्वंतले जिगु थाय् ख्याकं काये लाकल, जि ख्याः जुल। अले मिजं पासाया नापं च्वंम्ह व मेम्ह छम्हय्‌सिया पाः वल। पौ धकाः धायेवं जि तिंक न्हुयाः मिजं पासाया मुलय् थ्यन, वं घय्‌पुनाः थासय् फ्यतुकाबिल। थथे सापय् न्ह्याइपुक म्हितुं म्हितुं द्यः सँ हाःगु धाय्‌काः थःपिनि बासय् लिहां वया। खुन्हु न्हय्‌न्हु लिपा मौका लाकाः जि व मिजं पासा रक गार्डनया क्वसं च्वंगु मेचय् पिपुंक च्वनाः खँ ल्हानाच्वना। सुनानं ताइवन, चिचिसलं। अज्याःथाय् स्वारक्क सः वल। जिपिं ला निम्हं थारा न्हुयाः निखा चिल धुन, थय्‌क स्वयां सुं वःगु मखु खनी, फसं सिमा हः संगु जुयाच्वन। अले काचाकिचिं खँ सिधय्‌काः अनं चिला वया। मिजं पासा व जि हङकङ मिरामार होटलय् छगू डबल बेडरुमय् थ्यनाच्वंगु। जिमि टुरया प्रोग्रामय् स्कुल लिहां वनेत छकः 1300 दँ ति न्ह्यः छम्ह सम्राटं अनेक बौद्ध विहार, मन्दिर व बुद्ध मूर्ति दय्‌कूगुलिं दकलय् बांलाः धाःगु विहार स्वयाः जक वनेगु धकाः क्वःछिनातःगु छखे वांछ्वयाः जिपिं निम्ह जक सुतुक्क थुकी बिस्युं वयाः छ्वया। धात्थें खँ छु धाःसा, अथे न्ह्याइपुक थासय् तःन्हुमछि चाःहिले दुगुलिं मिजं पासा नाप मेगु हे सवाः थल। उकिं क्वथापासां न्ह्याक्व ख्यानातःगु लुमंसां जि वया हे छ्वया। वयेत ला वये धुन, तर छेँय् मांबौपिन्सं गय् जक च्वंक धन्दा कयाच्वन जुइ मस्यू। गन गन तार बिल जुइ, छु छु यात जुइ। छाय्‌धाःसा जिमिगु समाजय् लभ म्यारेज ऐन विरुद्ध मखुसां मांबौपिन्सं थःपिन्सं हे स्वयाः खनाः ब्याहा यानाबी यय्‌कूनि। बरु काय् म्ह्याय्‌पिन्त यः मयः ल्यं नं ल्यय्‌कू। अथे हे अमि मनं मनं सु सु तातुनातःगु दइ, छु छु ज्वरय् याना तये धुंकल जुइ, लासा सुं घरानीयातय् नाप खँ खिं नं छुना तये धुंकल ला छु छु। न्ह्यागु थजु व खँ आः बिचाः यानाच्वना बियागु मखुत, जिपिं यःत्यः यानाः वये हे धुन, खँ हे मन्त। उखुन्हु न्हिच्छि चाःहिलेगु व चच्छिं बांलाक द्यने मखंगुलिं म्हमि झ्यातुसे च्वं। उकिं थौं म्वःल्हुयाः जक पिहां वनीगु क्वःछिना, छाय्‌धाःसा भचा लिपा धायेवं थन लः वइगु मखु, लःया साप अभाव। लः आपाः खर्च याये मते धकाः अनेक आदेश, उपदेश, अनुरोध छु छु याना तइगु। उकिं म्वःमि ल्हुयाः ब्रेकफास्ट यानाः तिनि जिपिं चाःहिउ वना। थ्व थाय् धात्थें न्ह्याइपुगु थाय् जुयाच्वन। पर्वतं चाःहूगु समुद्रय् सिथि सिथय् दय्‌कातःगु शहर जुयाः थन तांन्वः चिकु नितां अप्वः मजूसे न्ह्याबलें धइथें छगू हे क्लाइमेट जुयाः याउँसे च्वं। हानं अनेक बांबांलाःगु स्वांमाया नाप ग्वय्‌मा, नैक्याःमा आदि दुसां अंमा छता धाःसा जिमिथाय् मरु थें थन नं मरु। थथे पना न्ह्याइपुसे च्वंगु थाय् नं अझ फ्री पोर्ट जुयाः मालताल सकतां दंगुलिं यात्रीत हुल हुल। तर विदेशी राज व गरिबी, कष्ट व दुर्गन्ध पर्यायवाची शब्द खः धाइथें थन नं भुयुत जक तःमि, साधारण चिनियाँ जनता गरिब, उकिं फ्वगिंत यक्व दु, अथे हे बगलेमारात नं चाचाः हिलाच्वनीगु। उकिसनं मेमेथाय् देशय् मिस्त याकःबकः जुइ मज्यू धाइगु थाय् दु थें थन मिजंत अझ ल्याय्म्हत याकःबकः पित छ्वये मज्यू थें च्वं। छाय्‌धाःसा झ्यालय् वा बरन्डाय् बांबांलाःपिं मिस्त ब्वयाच्वनीगु व बजारय् नं च्वामुसे च्वामुसे च्वंगु बडी पिज्वय्‌क सालुसे च्वंगु फ्रक वा स्कर्ट फिनाः निम्ह निम्ह वा याकःचा नं मिस्त फुटपाथय् इरुथिरु जुयाच्वनीगु मिजंतय्‌त घ्वात्तु घ्वानाः। अझ गुलिसिनं कोटया ताँख ह्वतय् स्वां तयाबीगु। लासा ति जक ल्हाः नं सालाः न्याकुं कयाः वनीगु। छकः ला जिमि पासायात कुतिं न्याना थकल हं। पसलय् पिसलय् नं आपाः सेल्स गर्ल्स मिस्त हे। ठ्याक्क स्वयाः ल्याय्म्हत व भचा छुं मस्यू थें च्वंपिं जुल कि सुरुगं मू धाये धुंकीगु। धाक्वय् बच्छि लिबिल कि ला लात। थुकथं थनया चहलपहलगु सन्ध्या बिकाः होटलय् लिहां वया। जिपिं तातक च्वने मानिगु जूगुलिं होटल त्वःताः छथाय् गल्ली लच्छिया निंतिं छेँचा छखा बालं काये धुन। पासाया ज्या माः जुयाच्वन, तर खास अनया बासिन्दातय्‌त हे बांलाःगु ज्या मदुगु थासय् छम्ह विदेशीत गन याकनं ज्या चूलाइ। जि नं नापं पिहां वनागु। बजारय् उखें थुखें अफिसं अफिसय् चाःहिउं सन्ध्याकाःति अग्निबोटय् च्वनाः पार वनाः रोपं सालीगु ट्रामय् गयाः थाहां वनाः नगरया दृश्य स्वया। नगर थुलि बांलाः खने दु, बयान यानाः साध्य मजू। दथुइ समुद्र, स्वखें तंतं लुइक दय्‌कातःगु लँ व छेँ, झःझः धाय्‌क रंगीचंगी मत च्याकातःगु स्वये नखः थें च्वं। खनं थनं न्ह्याबलें नखः धाःसां ज्यू। छाय्‌धाःसा ध्यबा दुपिं न्हून्हूपिं यात्रुत वयाच्वनीगु, अमिसं म्वः ह्वल थें ध्यबा ह्वलाच्वनीगु, अमित ध्वंलाः मनं मतुना थें लुँ हिति वः हिति हाय्‌काच्वनीगु जूबलय् न्ह्याबलें नखः न्याइगु हे जुल। अथे हे अज्याःगु मौका चूमलाःपिं छम्ह निम्ह जिपिं थें ज्याःपिं यात्रीतय्‌त जक अःखः जुयाच्वन। अनं जिपिं व हे ट्रामय् च्वनाः क्वहां वयाः लिबाक्क बासय् वया। छन्हु ज्या माल धकाः पिहां वंम्ह पासा कन्हय् खुन्हु बहनी जुइ धुंकाः नं लिहां मवः। जिगु नुगलय् 1 बजि वाय्‌काः फात फात पुलाच्वन। गबलें लासाय् थसः पायेगु, गबलें वाथक दनाः पिने लँय् स्वयेगु, तर व व हे मवः। मनय् वइ, लासा वया परितय्‌सं ब्वय्‌काः ला मयंकल ला? छु बा मिजंतय् मन हे मखा। हानं मन लिहां वइ, अय् थ्यंकल गय् याये फइ, सुं पासापिं नापलानाः गनं पिने पिने थ्यंक नं ला ज्या माः वने जुइ फु। हानं मन पिने वल। लासा गनं मोटर एक्सिडेन्ट ला जुइका मच्वं ला? अले जिगु नुगः तयां तये मज्यावल। ख्वबि भय्‌भय् बियावल, ख्वया, साप हे ख्वया। जिं मेगु छु याये? ग्वःन्हुमछि लिपा नं जि अथे हे ख्वयाच्वंगु ताय्‌काः जिमि नापसं च्वंम्ह मिसा छम्ह वयाः ह्यय्‌कः वल। वं बहनी थ्यंक च्वनाः जितः ज्वरय् जिरय् यानाः नका नं थकल। व ला धात्थें भिंम्ह मिसा जुयाच्वन। वं धया थकल, संसार थथे हे खः। थन असम्भव धइगु छुं मरु। मनू जुयाः अथे आकाझाकां जूवइगु दुःखसुख हनाच्वने फय्‌केगु हे मनुष्यता खः। निनिपिनि धैर्य यानाच्वँ, अथें छगू समाधान लुया वइ। आमथे नयेनी मयासें ख्वया जक च्वनाः दुःख तनावनी मखु। मनू जुयाः थःगु तुतिं चुइमाः, मेपिनिगु जक भर कयाच्वने मज्यू। अय्‌नं पुलिसय् छकः रिपोर्ट या। न्हैसा, थौं जि वने। छुं माःसा जितः धा, मछाले म्वाः। ज्या माःसां जिं चूलाका बी। वं थुलि भलसा बिसेंलि जि भचा नुगः च्वन। ख्वयेगु दिनाः खापाखिपा ग्वयाः द्यना। धात्थें वया मिसा नाप वनाः पुलिसय् रिपोर्ट याका थका, तर खबर बीके हे धकाः जिगु पत्ता पित्ता च्वयाः काःगु नं छुं सः मदुगुलिं हानं अन थ्यंक वनाः नं ग्व छुं खबर मदुनि धयाहल। जि आशां पियाच्वना। हानं च्यान्हु वन, अय्‌नं व मवः। उखे थुखे व वनी वनी थाय् अफिसय् नं सोझ्या, गनं नाप मलाः, लिहां वइम्हय्‌सिया लँ हे मिखां मखं। बासय् थ्यनेवं जिं फी हे मफुत ख्वया। ख्वखं जितः अतिबनं माया याइपिं जि मांबौपिं स्कुलया यःयःपिं पासापिं लुमना वल। अमिसं जिगु विषयय् छु छु जक खँ ल्हानाच्वन जुइ, गुलिं नुगः मछिंकाः ख्वल जुइ, गुलिं नुगलय् स्याकाः तं नं म्वय्कल जुइ। धात्थें मांपिन्सं ज्यूथाय् खःथाय् स्वयाः बीथाय् वने दुगु जूसा मांपिं थें म्ह छम्हं त्वपुइक बबांलाःगु साटन क्वय्‌चिनिया लं नं ज्वाल्ल ज्वाल्ल थिक फिनावने दइगु। थज्याःगु बाम बाम धइथें खनेदुगु वसतं तियाः मिजं तिया वइगुलिं थज्याःगु दुःख भोगे याये माल। जि झन ख्वये मास्ति वल, हिकु हिकुलं ख्वया हे च्वना। उखुन्हु व मिसां ताय्‌काः ब्वां वल। गबय् तिनि गबय् च्वनाः घय्‌घय्‌पुनाः ह्यय्‌काच्वन। वइगु मायां यानाः जि ह्यये माल, ह्यया। वं खँय् खँय् थ्व नं धया थकल। मिजं धइपिं थथे हे खः, न्ह्याबलें न्हून्हूपिं जक स्वः जुइपिं। अमित न्हूगु दयेवं गाः, स्यं भिंया वास्ता मरु। उकिं अमित नं अथे हे यानाः पलेसा कायेगु स्वयेमाः। आमथे ख्व जक ख्वयाच्वनां मज्यू, छगू ज्या यायेगु स्वयेमाल। थ्व खँ जिं बांलाक मथू, छु यानाः पलेसा का धाःगु। निन्हु स्वन्हु तक बिचाः यानाच्वनां नं जिं छु ज्या यायेगु क्वःछी मफु। न मिजंतय्‌त छु यानाः ब्वलसायेगु खः व लुइके फु। झन हे जक व लुमनाच्वन नं च्वन। व नापं च्वनागु, व नापं चाःहिलाच्वनागु, व नापं छु छु यानाच्वनागु छगू छगू चलचित्र थें मिखाया न्ह्यःने चाःचाः हिलाच्वन। अले जिं मचाय्‌क हे झसुकाः वल। झसुकाःयां हिकु हिकु, अले छु मानि ख्वलु पिज्वयेत जक। जि ख्वया, भचा तसकं हे ख्वया। तुरुन्त व मिसा थ्यंकः वल। वं अनेक किसिमं ह्यय्‌कल, न्वात, ब्वः नं बिल। वं धाधाथें धाये नं मसः जि। फुक्कं खःगु खँ थें च्वं, ज्यूगु खँ थें च्वं, याये माःगु खँ थें च्वं। धापू छु धाःसा, जि बांमलाः मखु, एसियाय् बांलाः धकाः नांजाःगु जातिया मिसा। न्ह्याथाय् वंसां, न्ह्यागु देशय् वंसां मचुइम्ह मखु। जि चच्छि न्ह्यः मवः। सुरु चुइकाः तिनि भचा झुकुक्क न्ह्यः वल। दनाः ख्वाःचिः सिलाः जलपान यानाः पिहां वना। बजारय् सिथं सिथं चाः वलाः यानय् एरोड्रोम खन, अले मनय् वल, अन वनाः खँ ल्हाना स्वये। एयर होस्टेजय् काइ ला? जि अफिसया म्यानेजर न्ह्यःने थ्यन। जि खनेवं म्यानेजरं चिनियाँ भाषां न्यन, छाय् मय्‌जु? जिं ससःथें चिनियाँ भाषां धया, जितः छुं ज्या बियादी फु ला छिं? वय्‌कलं धाल, जिथाय् छितः ल्वःगु मेगु ज्या छुं मदु, एयर होस्टेजया ज्या दु, उकियात धाःसा अंग्रेजी भाषा बांलाक ल्हाये फयेमाः, हानं स्वास्थ्यया नं परीक्षा याकेमाः। जिं धया, भचा भचा ला जि अंग्रेजी सः। अले वय्‌कलं अंग्रेजीं खँ ल्हानादिल, जिं नं अंग्रेजीं हे लिसः बिया। अले वय्‌कलं आश्वासन बियादिल, कन्हय् 10 बजे ति छकः वा, डाक्टर वइ, परीक्षा याकाः स्वये। जि लय्‌लय् तायाः वय्‌कःयात धन्यवाद बियाः लिहां वया। जि बर्मा वनाः लिहां वया। नापं पुलांपिं एयर होस्टेज पासापिं निम्हय्‌सिनं जितः स्यना स्यना यंकल। थथे अंग्रेजीया माध्यमं ज्या चूलाःगु खनाः जि अत्यन्त लय्‌ताया। खःसा जिमिथाय् मनूत विद्वान जुइत अंग्रेजी वा मेगु छुं विदेशी भाषा सय्‌काच्वने माःगु मदु। न्ह्यागुं विषय थःगु हे भाषां ब्वने दु, न्ह्यागुं सफू थःगु हे भाषां स्वये दु। छुं विशेष अध्ययनया निंतिं मेगु भाषा सय्‌केगु मेगु हे खँ। अथे नं जिं अबलय् छु मनय् वयाः सय्‌कल मस्यू, लाःलाःबलय् अंग्रेजी क्लासय् वनाः खँ ल्हाये सय्‌का तया। गुगु लिपा थथे जिगु जीविकाया प्रधान साधन जुइ धकाः जिं मस्यू। उकिं जिं व अंग्रेजी मास्टरयात मनं मनं धन्यवाद बिया, छाय्‌धाःसा वइगु सय्‌का तइगु न्ह्यागुं ज्यां लिपा अवश्य ज्या बी धइगु बचं न्यनाः हे जिं अंग्रेजी ब्वनागु खः। बर्मा गय् च्वं जिं बांलाक मखंनि। खालि रंगुन एयरपोर्ट हे जक खन। अनया वेटिङ रुमय् म्हासुक चिबर पुनातःपिं भिक्षुपिं धाःसा गाक्क खना। सुइतं तःवःपिं वा काःवःपिं। लासा नगरय् थज्याःपिं हे आपाः ला? हानं धाला थाय् थासय् ततःधिकःपिं भगवानया मूर्ति व यक्व यक्व भिक्षुपिं दुगु विहार नं तःगु मछि दु धाल। जिं स्वये मखंनि। जिं ला आकाशं हे रंगुन शहरया दथुइ दथुइ श्वेत गुं फया धाःगु व सुले फया धाःगु चिबा खना थुलि हे। जि न्हूतिनि ज्याय् च्वनाम्ह जूगुलिं सय्‌के सीके बीमाः धकाः थें जितः न्ह्याथासं छ्वत। बाःछेँ दुने जिं बैंकक, रंगुन जक मखु, कलकत्ता व कराँची नं खन। अनेक तालयापिं मनूत नं खन। आपाः यानाः यात्रीत याकःमि, मिसात ला उस्तु द हे मदु। छुं भचा स्वये ल्वःवनापुसे च्वंक निम्हतिपू निम्हतिपू वइपिं दु। आपाः ला याकः मिजंत हे। उकी गुम्हं गुम्हं जिमि मिजं पासा थें च्वंपिं नं दु, गुम्हं धिकलं, गुम्हं ऊनं व गुम्हं गुम्हं पचहलं नं। उकिं जि गबलें व लुमनाः ख्वये मास्ति वःसा गबलें अज्याःपिं खनाः ल्वः नं वं। अले जिं अज्याःपिन्त लन्च वा डिनर याकेबलय् भचा क्वपाः क्वपाः नकाः पित्तु पियाः बांलाक रंगरिंग नं फाय्‌का बिया। छन्हु लिहां वइबलय् न्हापां ला का, व हे प्लेनया लुखां दुहां वल धकाः च्वनागु। झन्डै ले ब्वहलय् ल्हाः तये त्यनागु, तर व ला व मखु खनी, छम्ह चिनियाँ जुयाच्वन। जि ला म्हमि हे गरखेसे च्वनावल। धात्थें जिं च्वाक्क ज्वना लाःगु जूसा वं जितः छु धाइगु जुइ? गज्याःगु क्वह्यंगु मिखां स्वइगु जुइ? लासा व मिजं नं अज्याःम्ह हे जूसा वा धाल धकाः गन वयेगु धकाः न्यनीगु जुइ ला? जि क्वछुनाच्वना। न्हिलासम्म नं क्यने मफुत। जि ला थःगु हङकङया क्वथाय् थ्यंबलय् हसंमसं धयाः ज्वर वः थें जुल। डाक्टरया सल्लाह अनुसार जिं पिने न्यान्हु रेस्ट कयाः हानं ज्याय् वना। उबलय् जिगु ज्या व हे हङकंं बैंकक, रंगुन, कलकत्ता वन, हानं हङकङ तुं लिहां वल। थ्व ला जितः मचाबलय् छेँय् स्कुल, स्कुलं छेँय् धाये ला, होस्टेलं क्लास, क्लासं होस्टेल धाये जुइ धुंकल। थाजय् थूचा थें लिहां थ्यंगु जुल। छुं स्वये खने लाःगु मखु। उकिं थुकी छुं नवीनता मवये धुंकल। नवीनता ला उबलय् वल, गबलय् 9न्हु मछि बुइक काहिरा बेरुतया रुटं लन्डन वंगु प्लेन अनया वेटरं यानाः लिहां वनाः प्यारिसय् जुइमाल। यात्रुत सकसितं प्लेनं क्वकयाः अनया होटेलय् यंकेमाल। जिपिं नं यात्रुतय्त माःगु क्वथाकिता चूलाकाः पाइलट पासापिं नाप प्यारिस छकः चाःहिउ वना। प्यारिस बांलाः, संसारय् दकलय् कलां जाःगु व सभ्यगु नगर थ्व हे धाइ। खनं कलाकारतय् कल्पना कुकु हे कुबियाच्वंगु व गजूचा गजूचा लूगु गुम्बज दुगु चर्चत व उकी दुने अंगलय् च्वयातःगु चित्रत स्वये नवाइथि नवाइथि च्वं। निखें झ्वः झ्वः सिमा पिनाः छाय्पातःगु लँ क्यबचा क्यबचा थें च्वं। मेगु पार्क पार्कय् स्वनातःगु तिंन्हुया क्वहां वइ थें भुरुंग ब्वया वनी थें च्वंक थनातःगु मूर्तित फुक्क धुलं गयाः वथं गयाः खिति पाँय् पाँय् थनाच्वंगुलिं थनातःगु ला दुरुल्वहंयागु सीके थाकु। थ्व फुक्क चाःहिउं जिमिसं सलंसः क्वथा दुगु लोभरे चित्रशाला स्वया। गुकी जगत प्रसिद्ध अनेक कलाकारपिनिगु कलाकृति मुंकातःगु दु। थ्व छेँ लाखे न्हापा न्हापा जुजुपिनिगु लाय्कू धाल। थुलि भव्यगु छेँ प्यारिसय् मेगु छखा हे जक खना, नोट्रोडम गिरिजाघर। खनं फ्रान्सया जनसंख्या 100 म्हय् 40 म्ह शिल्प कलाकार धाःबलय् थन हे थज्याःगु कलाकृति मदुसा गन दइ? अनं जिपिं छगू होटलय् वनाः नया। सकतां साः, सकतां तःजि। पितिना जक मखु, धात्थें हे मेमेगु नजुलं नाप जिमिसं न्याखें व ततःपुगु कुरिलु नं नया। भचा तुयुगु अय्लाः नं त्वना, छाय्धाःसा थौं प्लेन ब्वइ मखुत। अनं आइसक्रिम कफी त्वनाः पिहां वयाः छगू नाइट क्लबय् ब्वना यंकल। न्हापां ला प्याखं छगू स्वः वनीगु धाल, जिं मस्यू। लिपा धकाः सिल, व ला नाइट क्लब खनी। दबू अर्थात् स्टेज साः बांलाः, फुक्क हे दृश्य धात्थेंगु। स्वांमा सिमा जक मखु, पुखू व फोहर नाप धात्थेंगु। प्याखं मवत धाःसा स्वये घच्चाफुसि च्वंक पुचि नांगांपिं मिसात। खालि प्यलागु बालागु कय्ता छपु जक चिनातःगु दु, वस्त्रया नामं उलि हे। जिपिं मिस्त निम्हय्सिया मछालाः पुयाः च्वनाच्वने मज्यू। उकिं जिमि एयर होस्टेज पासा चिनियानी ला मछालाः क्वछुनाः च्वन नं च्वन। मिजंतय् धाःसा प्याःचाः मिखां स्वयाच्वन। जिं ला नापसं च्वंम्ह पाइलट पासायात छत्थु जन्डुलिं मुइका नं बिया। गज्याःगु थासय् हयागु। पाइलट न्हिल, सिन सिनरी व प्याखं ला स्व, गुलि स्वाभाविक। प्याखं छु स्वये, स्वये यय्चापलं घेगेपुत, तिंतिं न्हुल, मानौं सर्कस थें। थ्व फुक्क सौन्दर्योपासना व कलाप्रियताया नामय् दर्शकतय् मन अप्वः स्यंकेगु जुक्ति सिवाय् मेगु छुं मखु। अनं बाचा फःपुइकाः लिहां वयाः एरोड्रोमय् द्यना। थुगु प्रकारं जिगु जीवन स्कुलया जीवन थें न्ह्यानाच्वन। दत्ते वंगु जिं चाहे मचाः धाःसां ज्यू। छकः निकः मिजं पासा लुमनाः नुगः मछिंसां हानं प्लेनय् थ्यंके अन अनेक तालपिं मिजंत खनाः ल्वःमना वनीगु। छम्ह निम्हय्सियां प्रेजेन्ट धकाः टिप नं बिया थकू, आपाः यानाः हङकङ थ्यनीबलय्। उखे धाःसा विश्वयुद्ध तच्वः जुजुं वल। प्रथम विश्वयुद्धय् बेल्जियम ध्वस्त जू थें पोल्यान्डय् आक्रमण यानाः पोल्यान्डयात जर्मनीं बच्छि, रुसं बच्छि थलाः इनाकाल। जर्मनीया नाजीतय्सं लखं लख यहूदीतय्त स्यात, गुकी मिसा मिजं सिबय् मचातय्गु संख्या आपाः धइगु इत्यादि अत्याचारया खबरं जिमि वये वने याये नं थाकुया वल। न्ह्याथासं संकाः म्हमि नापं वाला स्वइगु। जितः नं थुथाय् थ्यंबलय् चिनियानी धकाः मच्वने धुंकल। उकिं जितः म्यानेजरं 8न्हु दुने थःगु देशय् हुँ धकाः आदेश बिल। अले जि छु याये छु याये जुल। थःथाय् देशय् वनाः जि गन च्वनीगु, छु यायेगु? छकः ला ख्वये नं मास्ति वल। लिपा मिजं पासा खनाः तं नं पिहां वल। वं उलि त्वःता मवंगु जूसा अथवा वं जितः थथे ब्वय्के मखःगु जूसा अबलय् जि गुलि न्ह्याइपुक छम्ह भिंम्ह मांबौपिन्सं स्वयाः खनाः ब्यूम्ह मिजं नाप अथवा थःम्हं यःत्यः यानाः ल्यइम्ह मिजं नाप ह्वानाच्वना जुइ। अथे नं मखुसा अज्याःम्ह छम्ह मिजं नाप क्वःछिनाः वं बीगु न्या, साकै, वबि आदि स्वयाः लय्ताया च्वना जुइ। वा व नाप च्वनाः स्वंगः सलिंचाय् तयाः साकै चिपं थिया च्वना जुइ। अले तमं छकः ला मिजं पासायात सराहनी बिया सी नं म्वःम्ह। धात्थें जि अमिसं धाःखुन्हु हे हङकङं पिहां वयाः थःगु देशय् वया। तर थःगु देशय् जि विदेशी थें जुल। गन वने, गन च्वने छुं हे क्वःछी मफुत। मांबौया ख्वाः स्वः वने छाःगु मखुत, वंसा ला छु नकाः त्वंकाः त हे तइ। अथे नं अमित उलित नुगलय् स्याके धुंकाः छु न्हासं वनेगु, छकः ला गुगुं राष्ट्रिय रंगमञ्चय् वन ला धकाः नं मनय् वःगु खः। तर अन धाःसा मिसातय्गु पाठ नाप आपाः मिजंतय्सं याइगु वसः नं रंगीचंगीगु, म्ह छम्हं त्वपुगु, पुलां तालगु फीमाःगु व भाषा ल्हायेगु नं पुलांगु थुइ हे मथूगु भाषां ल्हाये सय्के माःगु। उकिं जिं उखेपाखे आश त्वःता छ्वया। ग्वःन्हुमछि चाचाहिउं छगू होटलय् ज्या चूलात। खनं जि चिनियाँ भाषा व अंग्रेजी नं सःम्ह जूबलय् होटल वेट्रेसया ज्या जिं बांलाक याइ धकाः म्यानेजरं विश्वास याइगु हे जुल। जिं नं इमित लुधंक दुनेंनिसें मन तयाः ज्या यानाबिया। धात्थें खँ जा, थ्व ज्याया निंतिं हे जिं एयर होस्टेस जुयाः दत्या तक ट्रेनिङ कयाः वयागु थें जुल। छन्हु निन्हु यायां लांलां दयावन। छकः निकः थःगु जीवनय् चिमगाःगु थें छु थें छु थें च्वनाः ख्वये मास्ति वइ। छन्हु जिं छम्ह मिजं पासा थें च्वंम्ह मिजं याहानं खंगुलिं नुगः भाराभारा मिनाच्वंगु व उखुन्हु लाक्क जितः म्यानेजरं म्वःल्हुइगु क्वथाय् यात्रीतय्त म्वःल्हुकः वनेत ज्या ब्वयातःगु वना। अन निम्ह ल्याय्म्हत म्वःल्हुइत वयाच्वंगु। जिं न्हापां छम्हय्सित जँ दुलि खिति तुइका बिया। वइ म्वःल्हुइ सिधय्कल। अले मेम्हय्सित नं थाका बियाः ठ्याक्क स्वइबलय् वइ म्हबां जिमि मिजंया पासाया थें च्वं। अले थाला वइत नं जिं थाका बिया। तर जिगु मनया जिमि स्कुलया टुरय् कानकानपिचा म्हिताच्वन थें जिं वइत न्ह्यःनेपाखें नं थाकल खनी। अले वं नं छन्त नं थाका बिया ला धकाः जितः नं थाकाः छु बिल। जि ला का स्कुलया पिकनिकय् पुखुलिइ म्हितुं म्हितुं व पासां घय्पुकाः लुखं धकाः थकाय् काय्का च्वना। थुकथं न्ह्याक्व हे न्हून्हूपिं मिजंतय् नाप संगत जूसां जि सुं मिजं नाप प्यपुने मफु, व हे पासा जक लुमनाच्वनीगु। अथे ला जिमिसं अपाय्चं पूवंक समाचार स्यूगु मखु, अथे नं होटलय् वइपिं मनूतय्पाखें च्वःबुच्वः खँ ताल। जर्मनीया नाजीतय्सं पोल्यान्डं वनाः नर्वे, स्विडेन, हल्यान्ड व बेल्जियम जक मखु, बुल्गेरिया, रुमानिया, चेकोस्लोभाकिया, युगोस्लाभिया, ग्रीस आदि युरोपीय देश कब्जा यानाः नं अझ सोभियत भूमि नं आक्रमण यात। द्वलंद्वः शहर गां स्यंकाबिल, लखं लख छेँ ध्वस्त यानाबिल, द्वलंद्वः कलकारखाना, रेलवे जक मखु, द्वलंद्वः स्कुल, कलेज, संग्रहालय, पुस्तकालय व अस्पतालय् तकं लाक्कलुक्क यानाः स्यंकाबिल खनी। जिमि नं तं वः थ्व राजनीतिवालात व अर्थलोलुप साम्राज्यवादीत खनाः। तर थ्व खँ फुक्क ल्हाये मज्यूगु खँ, हाले मज्यूगु म्ये जुयाच्वन। राजनीतिं जिमिगु म्हुतुप्वाः तिनातःगु दु, उकिसनं जिपिं न्यानातःपिं भ्वातिंचात मखा। थथे छुं जुयाः होटलं पितिना छ्वःसा जिमि छु यानाः नयेगु? हानं भचा अप्वः खँ सियावल, तायावल। थुकथं जर्मनीं रुसय् नं हमला याःगुलिं धुरी राष्ट्र व मित्र राष्ट्र धकाः विश्वय् शक्ति सम्पन्न राष्ट्रत निगू गुटय् विभाजित जुल। इङ्ल्यान्ड, फ्रान्स, रुस, चीन इत्यादि देश छखेपाखे व जर्मनी, इटली, जापान आदि देश मेगुपाखे जुयाः विश्व छुं थनीगु ताल वयाच्वन हं। खनं थुखेपाखे जापानं चीनय् क्वत्यत्यं यंकाच्वन। अनयागु बांलाक सः छुं मस्यू। उखेपाखे जर्मनीं युरोपय् मि थानाच्वन तिनि। ताये दु, अन लाखे युद्धबन्दीतय्त अनेक प्रकारं सास्ती यानाः स्याइगु हं। गुलिसितं भालां सुयाः, गुलिसितं चुपिं पालाः, गुलिसितं बन्दुकं कय्काः व गुलिसितं विषया इन्जेक्सन यानाः स्याइगु। लिपा थुकथं स्यानाच्वनेगु विस्तार जूगुलिं व खर्च नं अप्वः तूगुलिं फौज फौज मुंकाः मेथाय् तये यंकेगु धकाः यंकाः ग्यासया भट्टी दुछ्वयाः स्यायेगु यात हं। थुकिं आपाः यहूदीत हये हं। अझ मिस्तय्त स्याये न्ह्यः सँ खाकाः व सँ लाखे ब्वत्यं थनेत व खिपः निलेत ज्या काइगु धाःबलय् हरे मिस्त जक गुलिसित जुइ थ्व युद्धय्, म्हया चिक्क चिक्क मी। मेगु न्ह्यागु जूसां थ्व लडाइँ नं यानाः जिमित निं मजिल। न जिमि होटलय् न्हापा न्हापा थें साः साःगु नज्वलं जुरे जू, न भिं भिंगु अय्लाः तुनाः गाक्क गाक्क टी बीपिं विदेशी ग्राहकत वः। व हे न्ह्याबलें धइथें च्वनाच्वंपिं छखलः निखलः व्यापारीतय् प्रतिनिधिपिं वः, उलि हे। अझ थपिं नं गन च्वनी धाये मफु। उकिं जिमिगु जीवनय् न्हापा न्हापा थें ज्याःगु उल्लास उमंग छुं मरु। खालि नयेया निंतिं जक म्वानाच्वनीपिं थें नल, त्वन, द्यन यानाः पशुतय् थें जीवन फुकाच्वना, उलि हे। छुं हे नवीनता मवः। नवीनता छुं वःसां व हे फलानाथाय् धुमधाम बमबार जुल, फलानागु शहर ध्वस्त जुल, थुलि मनू सित, उलि मनूयात घाःपाः जुल धाइ। लाःसा उकी जिमि मिजं पासा नं लात ला छु छु, न्यँ न्यँ म्हय् पीसि पीसि वः। जिमिथाय् नं पल्टनय् मिस्त भर्ना यात धाःबलय् छकः ला अन पल्टनय् मिजं पासा नं भर्ना जुयाच्वंगु दु ला धइगु आशां थः नं अन भर्ना जूवन ला धकाः मनय् वःगु खः। तर व नं गय् गय् अथें दुसुनावन। हानं जिमिसं ताल, जर्मनीतय्सं फ्रान्सया म्याग्नेट लाइनय् बमबार्ड यानाः अझ नं कब्जा यात। अले जिगु मनय् च्वाक्क वन। अल्फ्रेड दान्तेया अन्तिम पाठ बाखनय् जर्मनीयापिन्सं फ्रान्सी स्कुलय् फ्रेन्च भाषा ब्वने मदय्का बिल धाःथें लाःसा आः नं थ्व नाजीतय्सं अथे हे व अपाय्चं बांलाः सम्पन्न धाःगु भाषायात आघात याइगु ला? हानं मनं धैर्य बहकाः वन। आः थ्व 20गूगु शताब्दीइ अथे थ्यंक ला याये फइ ला? हानं व पुलां पुलांगु बांबांलाक बुट्टा दुगु गुम्बज, खंबाः, तिकिझ्याः दुगु छेँ व पुलां पहः तनी धकाः हुयाः सिलाः सफा याना मतःगु प्रकार प्रकारया मूर्ति व निखें फुटपाथ व सिमा दुगु चिकिचिकि जुयाः नं सफा धकाः नांदंगु सडक व स्वांया लासा थें च्वंक स्वां ह्वयाच्वंगु क्यब। नाट्रोडम गिर्जाघर व लक्सेम्बर्ग क्वार्टर व लोभरे संग्रहालय व एफेल टावर घुकेत काउन्ट टाल्स्टायनं मनूतय्‌गु मूर्खताया ज्वलन्त प्रमाण धकाः धयातःगु खः इत्यादि फुक्क जिगु न्ह्यःने दं वल। लास व नं फुक्क ध्वस्त यात ला व पापीतय्‌सं? या ला हिटलरं ब्रिटेनय् नं हवाई हमले यानाच्वंगु दु, तर इंग्ल्याण्डया भूमि छता थःगु सेना दुत यंकेगु दुस्साहस मयाः। थुकथं फ्रान्स नं पतन जुसेंलि मित्र राष्ट्रय् ब्रिटेन व रुस जक ल्यन। थुकियागु नं भिंभाय् समाचार ताये दत। जापानं चीन नाप ल्वाल्वां चीनयात पूर्ण रूपं क्वत्यले मफयाः प्रशान्त महासागरपाखे मिखा ब्वल। तिजक हिन्द चीन व थाइल्याण्डय् ल्हाः तयाः अनंलि हङकङ, सिंगापुर व मलायाय् नं बिस्तारं पलाः न्ह्याकल। थुथाय् थ्यंबलय् अमेरिका नं युद्धय् क्वब्वाः वये धुंकूसां अमेरिका व ब्रिटेनया फुक्क शक्ति युरोपय् हिटलर नाप ल्वायेगुलिइ फुनाच्वन। उकिं अमिसं थुकिपाखे मिखा ब्वये मलानाच्वन। थ्व हे मौका लाकाः जापानं बर्माय् नं थःगु सिक्का जमय् यात। थुलि जक गन, अमेरिकाया ल्हातय् लानाच्वंगु फिलिपाइन द्वीप समूह व क्वय् थ्यंक लानाच्वंगु सुमात्रा जावा नं ल्हातय् लाकल हं। न्ह्याक्व नदनदी दुकाःसां समुद्र लुमदं थें जापानया महत्वाकांक्षा नं झन झन वृद्धि जुजुं वन। न्हापा जूगु रुस जापान युद्धय् छकः महान रुसयात बुकूगु व आः नं चीन थें ज्याःगु महान देशत यय्‌यथि याये धुंकूगुलिं उन्ह्याः थुन्ह्याः मसियाः जापानं भारतपाखे थ्यंक नं मिखा ब्वल। चटगाउँयात ला हवाई हमलाया केन्द्र यात, कलकत्ताय् थ्यंक नं ग्वःकः ग्वःकः हमला यात हं। अले जिगु नुगः काइँया मिनाः जिगु मिखाया न्ह्यःने व देश मध्ये जि वने न्वन्वंगु देशया महानगर, उपनगर आदि दं वल। लासा थ्व आक्रमणय् लानाः पुलांगु न्हूगु सभ्यता ह्वनाच्वन धाये ल्वःगु बैंकक नगरया अत्यन्त व तःगःगु देगलं यानाः नांजाःगु वात अरुण, दुर्ल्वंया थां, कयःया पौ व अनेक रंगबिरंगी खाया बुट्टा दयाः बांलाःगु वात व्यंजंम्ह बोपित्र देगः व पन्नाया बुद्ध मूर्ति दुगु श्यामी शिल्पकलाया दसु धाये ल्वःगु विविध बुट्टां जाःगु देगः नं ध्वस्त जुल ला? हानं थुमिसं रंगुन शहरया दथुइ बर्मीतय् धर्म, श्रद्धा व वैभवया दसु जुयाच्वंगु स्वयंगु फयाः व पुखूचा पुखूचां चाःहिकाच्वंगु देगलय् 28 म्ह बुद्धपिन्सं चाःहिकाच्वंम्ह बर्माय् दक्व धातुया मूर्ति मध्ये दकलय् तःधिकः धाःम्ह 16 कु जाः दुम्ह भगवानया मूर्तियात नं बमं कय्‌कल ला? थथे कलकत्ताया मानिकतलया जैन मन्दिर, प्राचीन हस्तलिखित सफू यक्व दुगुलिं नांदंगु एसियाटिक सोसाइटी व इम्पिरियल लाइब्रेरी, पुलां पुलांगु दुर्लभ कलाकृतिया भण्डार कलकत्ता म्युजियम व उलिमछि खर्च यानाः वःदमछि बिक्क दय्‌कातःगु युरोपीय कलाया नमुना भिक्टोरिया मेमोरियल नं ध्वंस जुल ला? व ध्वंस यायेगुलिइ समदर्शी बमयात थ्व फुक्क महानताया छु वास्ता? हानं गुलि यःत्यःपिं मनूत छम्ह ल्यनाः मेम्ह सित जुइ, अमि छु गति? निम्हं सीपिं ला अन वनाः नापं च्वनी धाये ला? तर संसार परिवर्तनशील, थन छुं हे न्ह्याबलें उथें जुया मच्वं। प्राणी मध्ये श्रेष्ठ मनूत ला मचां ल्याय्म्ह ल्यासे ज्याथःजिथि जुयाः सिनावं धासेंलि मेगु छु जक हिला मवनी। युद्धं नं मू पुलाः हल। उलिमछि मुलुक त्याकात्याकुं रुसया राजधानी मास्को सत्तिक थ्यने धुंकूगु जर्मनीया फौजयात रुसया च्वापुं दाःबलय् अन क्वातुक च्वने मफुत। रुसया वीरतय्‌सं सुकू थू तुल थें थू तुलाः सोभियत भूमिइ पितिना हल। थुथाय् मित्र राष्ट्रया फौजं फ्रान्सय् व अमेरिकी फौजं इटाली हमला यात। उखे रुसं पोल्यान्डयात कब्जा यानाः बेल्जियम, बल्गेरिया आदियात स्वतन्त्र याना हल। अनंलि मित्र राष्ट्रया फौजं जर्मनीया तःगु हे शहरय् बमबार्ड यानाः बर्लिनया फौजं चाःहिका तसेंलि हिटलर बेपत्ता जुल। अले जर्मनीया फौजं आत्मसमर्पण यात। थुकथं युरोपय् नाजी शक्तित क्वत्यले धुसेंलि हथाय् मचासे ई पियाच्वने फुगु गुण अनुसार मित्र राष्ट्रं प्रशान्त युद्धपाखे कुतः याना हल। फिलिपाइन द्वीप समूहपाखे नं मित्र राष्ट्रया फौज दुहां वल। अन जापानी फौजत लिनाः हं टोकियोयात नं घेरा लाकाः हवाई हमला यात। फलस्वरूप जर्मनीया निगू बन्दरगाह ब्रिमेन व हम्बर्गया यक्व हे कारखाना ध्वस्त जू थें जापानीया नं आपालं आपाः कारखाना स्यन। अन्तय् मित्र राष्ट्रं जापानया निगू शहर नागासाकी व हिरोशिमाय् संसारय् गुगुं युद्धय् मजूनिकथं एटम बम कुतुकाः ध्वस्त यानाबिल। गुलि मनू सित, गुलि छेँ दुन, गुलि वस्तु नाश जुल, उकिया ल्याःचाः हे दुगु मखु। अले थःगु जनतां अझ अप्वः दुःख सी खनाः व प्रजा यःम्ह जापान सम्राटं बिना शर्त आत्मसमर्पण यानाः महायुद्धया अन्त यानाबिल धाल। राजभक्त प्रजां नं जुजुया आज्ञा शिरोधार्य यानाः सुम्क च्वन। थुकथं थ्व विध्वंसकारी विश्वयुद्ध सिधःसेंलि धुरी राष्ट्रतय् दुर्गति वल। गुगुं नगर बाकु दल, गुगुं मुलुक ऋण भारं घितिघिति च्वन। गुगुं गुगुं थासय् जक मखु, न्ह्याथासं न्हिं न्हिं मदय्क मगाःगु अन्न, वस्त्र आदि वस्तुया उत्पादन म्हो जूगुलिं थिके जुयाः कन्ट्रोल जुल। उकिसनं नाना प्रकारया संक्रामक रोगं यानाः मेमेगु तटस्थ राज्यया मनूतय्सं नापं दुःख सिल धाःबलय् जिमिगु ला खँ हे मन्त। मेमेगु विजेता देशया याः थें विजेता सिपाइँतय्सं याये मयाये अत्याचार यानाच्वन। उकिं ग्यानाः गुलिसिनं हाराकिरी यात, गुलिसिनं थःथवय् बमं कय्काः सित, गुलिं पहाडं क्वब्वानाः व गुलिं समुद्रय् क्वब्वानाः नं सित। थुकथं हाहाकार जुयाच्वंगु जिमि देशय् थाय् हे चीकूगु व प्राकृतिक साधनया अभावं यानाः कच्चा मालया निंतिं जक मखु, व मरु मरु कच्चा मालं तयार यानागु तयारी माल मीत नं विदेशय् भर काये मालाच्वंगुलिं थ्व महासमरं कलकारखाना जक स्यंगु मखु, भतिचा दुगु बुँइ नं बुँज्या याइपिं मदयाः नयेत्वनेगु वस्तु नं तसकं मगाना ब्यूगुलिं मनूत ज्या व नसा मालेत उखें थुखें लतं फतं धइथें जुयाच्वने मालाच्वंगु। उकिं थज्याःपिं मनूतय्त विशेष यानाः मिसातय्त होटलय् यंकाः छचाः नकाः लालाथि म्हितूसां व्यवस्थापूर्वक सह यानाच्वनेमाःगु। फलस्वरूप बमबारुदं बचय् जूगु होटल मध्ये तःगु मछि होटलं विजेतातय् मनोरञ्जनया निंतिं नाइट क्लबया रूप काल। उकी मध्ये जिमिगु होटल नं खः। थुकियात विश्वयुद्धया वरदान धाये ला अभिशाप धाये जिं मस्यू। अले जिमिगु होटल वा नाइट क्लब नं बांलाक चले जुल। छुं दिं लिपा जितः म्यानेजरं ग्राहकपिन्त नके त्वंकेगु ज्याया नापं छकः निकः म्ये हालाः प्याखं हुइगु ज्या नं बिल। खनं जिमिथाय् स्कूलय् संगीत अनिवार्य जूगुलिं जिं गागाको आदि संगीतया नापं गीसा आदि प्याखं नं छुं पति स्यनातयागु दु। हानं जि अंग्रेजी भाषा नं बांलाक हे ल्हाये सः, छपु निपु अंग्रेजी म्ये नं हाले मसः धाये म्वाः। उकिं म्यानेजरया आज्ञा थें जिं थ्व ज्या भाला कया। मेगु जि मसःनिगु पश्चिमी प्याखं म्याडम रोजं स्यनाबिल। नाप नापं छगू निगू पश्चिमी प्याखंयागु फिल्म व मित्रराष्ट्रय् फुइँ क्यने थें इटाली व जर्मनीया ध्वंस लीलाया डकुमेन्ट्री फिल्म नं क्यन। अथे ला जि एयर होस्टेस जुयाच्वनाबलय् इटाली व जर्मनी नं वन। अन मैजिनीया नैतिकता, ग्यारिबाल्डीया वीर्य बल व कैबुरया कुशल नेतृत्वं नवनिर्माण जुयाच्वंगु वायरस, शेली, किट्स आदि महान कविपिन्सं आपाः बास यानाच्वंगु महान दार्शनिक सिसरो व महान कवि दान्तेया जन्मभूमि जुयाच्वंगु इटालीया महानगर रोमया ज्वः मदुगु स्थापत्य व मूर्तिकला नं यक्व स्वयावयागु दु। अथे हे अनया सेन्ट पिटर स्क्वायर व काथेड्रल स्क्वायरया नापं ट्रेभी फाउन्टेनया झिलिमिलि नं जिगु मिखाय् प्याखं हूनि। छकः ला म्हाः म्हाः धाय्क पाइलट पासापिन्सं अन छगू नाइट क्लबय् नं ब्वना यंकूगु दु। तर जिं बांलाक स्वया मवया। आः खन पश्चिमी बाजंया तालय् अय्लाःया सुरय् नुगःपाय् कापः बाला छपलाःचा व मेगु च्यालंगुति बालागु कय्ता छपु चिनाः स्वये यय्चाःपलं ल्हाः भाय् म्वः भाय् यानाः निम्ह स्वम्ह मिस्त प्याखं हूगु। खजा, पूर्वया भाव नृत्य मुद्राया अनेक अर्थ दु धाइ। व अर्थ थुइकेत आपाः हे दुग्यंक अध्ययन माः धाइ। तर थ्व प्याखंया अर्थ थुइके उलि थाकु मजू। न्ह्याथे यानाः नं दर्शकतय्त उत्तेजित यानाः अपिं नाप वयाः प्याखं हुइ मास्ति वय्केगु हे थमि ताः। उकिसनं मेगु छज्वः मिसा मिजं प्याखं हूबलय् ला दर्शकत च्वनाच्वने मफुत थें तिंक तिंक न्हुयाः मञ्चय् थाहां वनाः व मिस्तय् नाप घय्घय् पुनाः प्याखं हुल। जितः म्याडमं थुइकाच्वन, स्व, उकथं हे मिजंतय्त साला काये सय्के फय्केमाः। हानं जर्मनीया फिल्म क्यन। थाय्‌थासय् गुलिगुलि बांलाःगु ततःजाःगु गिर्जाघर, ततःधंगु कारखाना व स्वये न्ह्याइपुसे च्वंगु स्क्वायर व पार्क नं अप्वःचाःद्वँ जुयाच्वंगु। बर्लिनय् जक हे ओल्ड कैसर, कैथेड्रल, कैसर विलियम मेमोरियल गिर्जा, संग्रहालय, अपेरा हाउस इत्यादि स्यनाः दुनाच्वंगु। अनाथ मचात स्वये कन्ना चायापुसे च्वंक चाचाः हिलाच्वंगु, सुनानं छुं बी ला छुं नकी ला धयागु आशां। देशया मिजंत आपाः हे युद्धय् सीगुलिं ल्यासेत जक मखु, बाजं बाजं वंपिं मिस्त नं थःपिनि जर्मन जाति, आर्य जाति धयागु घमण्ड फुक्क वांछ्वयाः अमेरिकाया नेग्रो सिपाइँतय्सं सात्तु साका जुयाच्वंगु। हानं मेगु छगू हम्बर्ग शहरया चित्र नं क्यन। गुगुलिं न्हापां हम्बर्गया सिथि सिथय् लाःगु आर्ट ग्यालरी व 12-15 शताब्दीपाखे दय्कातःगु बांबांलाःगु चित्र दुगु गिर्जाघर नं यक्व दुनाः स्यनाच्वंगु दु। गुगु इसाई धर्म प्रचारया निंतिं लखं लख मखु, कोटानुकोटि दां फुका वयाच्वंगु पश्चिमया सभ्यतायात ल्वःगु धाये मज्यू। अनंलि छगू नाइट क्लबया फिल्म क्यन। न्हापां क्लबया पिने त्वाःया दृश्य क्यंगुलिं देश देशया मिसा मिजंत यक्व खने दु। युरोपीय ल्यासेतय् नाप चिनी, मिश्री व निग्रो ल्यासेत नं नाविकतय्सं सात्तु साकाः अमित घ्वात्तु घ्वानाः सनाच्वंगु। लिपा भात्त मिंक क्लबया दुनेया मञ्च क्यन। न्हापां छुं प्याखं व प्याखंया नाप नापं अय्लाः तुचा नं जुल। यःयःपिनि यःयःगु अय्लाः तुं आपाः तिक्वां वंलिसे सः ततःसः जुजुं दर्शकत नं प्याखं नयेत ह्यात। अले धात्थें प्याखं सुरु जुल, प्याखं छु खः, नांगा नाच। निम्ह मिस्त व निम्ह नाविकत मञ्चय् वल, प्यम्हय्सिनं धमाधम क्वपाः क्वपाः अय्लाः तुं प्याखं हुल। थ्वँ कयाः वःलिसे थःथःगु वसः बः बः त्वःतू त्वःतूं प्यम्हं पुचि नांगा जुल। तर मिस्तय् ल्हातय् रुमाल छकू छकू चिनातःगु दु। धेधे चुइक लालाथि सनाः प्याखं हुं लिपा जूबलय् ला ल्वाना हल। मिस्त निम्ह छपा, मिजंत निम्ह छपा। मिस्तय्‌सं दाल, वां न्यात, लाकमं च्वात, मिजंतय्‌सं नं लालाथाय् ज्वनाः बस्वात। लिपा जूबलय् मिजंत तसकं थ्वँ काःगुलिं भाःपियाये मफुत, मिस्त अथे हे बल्लाःनि। अले हि हे भःभः वःपिं मिजंतय्‌त मिस्तय्‌सं लःलः यानाः दुनेपाखे वां छ्वयाबिल। जिं मनंमनं खँ ल्हात, गज्याःगु प्याखं। न्हापा धाःसा सुया यःपहलं मिखा ब्वय्‌कल, यय्‌चाःपहलं जँ संकल, घय्‌घय् फुत। लिपा जूबलय् अतिकं सास्ती याये फक्व यानाः जुक्क वां छ्वत। अमिगु नुगः ल्वहंयागु ला कि अथवा थुकी नं छुं रहस्य दु। जि आतां च्वनाच्वन तिनि। म्याडाम रोजं धाल, थ्व फुक्क काम विज्ञानया छगू अंग खः। थथे दायेगु, कुतिं न्यायेगु, कय् पुइगु, वां न्यायेगु इत्यादि च्वख्यालं मिसा मिजंतय् यःत्यः दुने हिन्हु हिन्हु साः सालंनिसें क्वातुयावनी। जि झसुकाः वल। अय्‌सा व मिजंपासां जितः थुलि तक दुःख जुइक वानावंगु नं प्रेम अप्वः जुइकेत ला ले? अले हानं नापलाःसा वं जितः यय्‌की तिनि ला अले? हानं मेगु छगू अमेरिकी क्षेत्रय् कैदी क्याम्पया फिल्म क्यन। उकी साधारण सिपाइँत जक मखु, ज्वालज्वाल थिक कपालं तेज पिहां वःपिं अनेक देशया पाद्री, प्रोफेसर, पत्रकार, एकेडेमिशियन, सचिव, राजदूत इत्यादि गण्यमान्य व्यक्तिपिं नं कुनातःगु खने दु। अमिके च्वंगु अंगू, घडी, चस्मा, फाउन्टेन व दां जक लाका काःगु मखु, मेगु नं छुं ज्वारात गिनगानी सुचुकातःगु दु ला धकाः चाकः ग्वाय्, सें, म्हुतुइ व कलय् किलय् नं वात्तु वालाः स्वत। लाःसा थुमिसं नं चंखेज खानं थथे तेज दुपिं युद्धबन्दीतय् छ्यनय् दुने नं छुं ज्वारात दइ धकाः छ्यं ध्यन धाःथें बन्दीतय्‌गु छ्यं नं ध्यन ला छु छु। छु विश्वास, मिसा बन्दीतय्‌त ला अथें नांगां यानाः वात्तु वालाः अमिगु विवाहया अंगू लाकाः नं पालंपाः बलात्कार याःपिं व विजय उन्मत्त सिपाइँतय्‌गु। गुलिं गुलिं मिस्त ला सिनं सित। उखुन्हु जिपिं तसकं सुख मन्त, सुनानं छुं खँ ल्हाये मफु। वइगु ख्वाः वं, वइगु ख्वाः वं स्वयाः अथें द्यना। कन्हय् खुन्हुनिसें जिमिगु न्हिज्या मदिक्क न्ह्यानावन। न्हिच्छिं ल्हाः दी मरु। वःच्वःपिं गाःकितय्‌त पाहांपिं यायां लिमलाः। जाथुइति जुइवं आखलय् वनाः फांफिं बुयाः लालि लिपस्टिक तयाः छाय्‌पल। बांबांलाःगु रंग रंगया सालुसे सालुसे च्वंगु फ्रकं फिनाः झःझः धाय्‌क हलय् वन। हल छु, छगू स्टेसन हे मखा। न्हून्हूपिं मनूत वयाच्वनीगु, व नं जिमिगु सम्पन्न पूर्वीय सामाजिक जीवनय् पश्चिमया सभ्यता व संस्कृति दुथ्याकः वः थें धाये ला, जिमि सामिसेन बाजंया झ्वलय् वायलिन, पियानो, एकार्डियन झ्वःछू वः थें धाये, आपाः यानाः विदेशी यात्रुत व व हे विजयी सिपाइँत। व नं धाधांम्हय्‌सित धाधांगु नये त्वनेगु न्ह्यचाकल। मनय् गुबः खँ दःसां मुसुमुसु न्हिल। लापचा थें उगु टेबलं उगु टेबलय् टिंक टिंक न्हुया जुल। खः जा, जिमिथाय् त्वाःयापिं ग्राहकपिं नं मवःगु मखु। अथे नं अमित जक नकाः त्वंकाः च्वनेमाःसा जिमि होटलं बांलाक तुतिं हे चुइ मखु। छतापता दंदिंगु नइ, बियर त्वनी, वनी, छकः निकः छखुला निखुला साकइ त्वनी, भति भति कचिगु न्या व जा नइ, उलि हे। अमिसं जूसा न्याया खेँ, द्वहंया माद्यः ग्वारा, फाया ला आदि थिके थिकेगु नसा व स्कच, व्हिस्की आदि पुलां पुलांगु भिं भिंगु थिके थिकेगु विदेशी अय्‌लाः फ्वनी। जिमिसं नं अमिसं छता धाःसा वइ सिबय् थिके थिकेगु मेमेगु हे नसा त्वसा न्ह्यचिकेगु, थुगु भिंगु साःगु छिं। अमिसं नं जिमित छकः पुलुक्क स्वयाः मुसुक्क यानाः मानौं जिमित हे नइगु त्वनागु थें यानाः साःखलं नइ, सवाः कयाः त्वनी। अले अमिसं लय्‌तयाब्यूगु टिप धन्यवादपूर्वक क्वछुना कायेगु व गबलें गबलें ला अमिसं हे फ्रकया गःतां ह्वतं नुगःपाय् थ्यंक स्वचुका बी। जिपिं नं छ्यं भति यकं धंकाः फिसिक्क याना वयेगु। उकिं जिमित थः देशया मनूत सिबय् अपिं वइगु यःताः। थुकथं अय्‌लाःया रंग जाया वःलिसे दुने हाय्‌कातःगु रेकार्ड नं तसः यानाः च्वाका हइ। दर्शकत नं वात वात दना हइ, अले प्याखं सुरु जुइ। न्हापां जिमि होटलया बेरात व जिपिं प्याखं हुइगु, लिपा जूलिसे पाहांत नं थ्याकः वइगु। खनं थन वइपिं पाहांत फुक्क मिजंत जक, सुं हे पाहांत निम्ह तिपू वःपिं मदु, न सुं मिसात थःथिति ब्वना हे वः। उकिं जिमिसं मदान रोजं स्यनातःथें प्याखं हुँ, प्याखंया ताल तालय् छता छता यायां कय्‌ताबाला छबला जक ल्यंक वसः त्वःता छ्वयेगु। अले जिपिं छम्हय्‌सित निम्ह निम्ह थःथें च्वंक पाहांत मञ्चय् थाहां वयाः हयेभुनाः प्याखं हुँ हुँ, प्याखंया तालय् हे लाक्क सालाः स्वात्त खिउँ क्वथाय् दुति यंकी। न्हापां ला जितः अथे सनीगु यः मताः, प्वाःया लागि थज्याःगु ज्या याये माःगुलिं मिजं पासा खनाः तं नं म्वः। तर लिपा जुया वःलिसे जि जिलाः जुया वल व चण्डाल मिजं पासायात ब्वला सायाच्वन थें नं च्वनावल। अले जिं जक व धार्मिक अनुष्ठानय् मदय्‌कं मगाःगु अय्‌लाः छाय् मत्वनेगु, त्वना। अमिसं भिं भिंगु थिके थिकेगु अय्‌लाः त्वंकी, थःम्हं धिबा पुले म्वाःगु जूबलय् गाक्क गाक्क हे त्वना। अथे ला चाइनिज एम्बेसी व रसियन एम्बेसी अमि राष्ट्रिय दिवस कुन्हु सांस्कृतिक कार्यक्रमय् वनीबलय् नं अमिगु माउताइ व भोड्का नं त्वने नं। थथे नं छकः निकः अथे अपिं नाप अय्‌लाः त्वनेबलय् धात्थें जि अपिं नाप ह्वंकातःगु थें च्वनावइगु व अपिं न्ह्याथे संसां अमिसं न्ह्याथे याःसां न्ह्याइपु थें नं च्वनावइगु। छन्हु जिमि क्लबया प्याखं जिकिजिकि धाय्‌क बांलानाच्वन। जिपिं थःपिं हे उदेक चाः, थःपिनि पहःचः व प्याखंपालं दबू हे दिनदिन मी खना। अले दर्शकत वेंत थें गुलिं झुले हे जुयाच्वन, गुलिं लापा थातां तित्तिं न्हुयाच्वन, गुलिं गुलिं ल्हाः ब्वय् ब्वय् स्यास्यां मञ्चय् थाहां वयाच्वन। काचाकाचां मथाइ वनाः जिमित लाकालुक यानाः छम्ह छम्ह ज्वनाः प्याखं हुल। तर व पुचलय् छम्ह भिंद्यः थें च्वंम्ह हब्सी नं दु, वइ नाप सुं मवं। अले वं ताउत पियाच्वने मफुत। प्याखं छचाः जक क्वचाय्वं छम्ह मिजं नाप प्याखं हुलाच्वनाम्ह जितः च्वहिक लाकाः ब्वाकल। अले जि व नाप ग्याग्यां प्याखं हुया। पलख लिपा हे जि भचा मग्यात, व नाप प्याखं हुइ नं छिं थें च्वन। अज्याःबलय् फ्वाक्क मत सीक पाः लाकाः वं होसत्यंक सालाः खिउँ क्वथाय् दुत यंकल। उखुन्हुनिसें व न्हिं न्हिं क्लबय् वइम्ह जुल। न्हिं न्हिं जि नाप हे प्याखं हुइगु। जि नं वइगु ल्हाः जँय् लाय्वं हे क्वँय् मदुम्ह थें सीयाम्ह ज्यानातःम्ह थें जुयावनीगु। अले वइ म्हय् गुखिं हिन थें हित्त हिनाः प्याखं हुइगु। जिगु प्याखं थुलि बांलात, थुलि नां दन कि जि होटलय् गौरव व पासापिनि नुगः मुइगु कारण जूवल। गबलें गबलें व मवइखुन्हु धाःसा जि नं म्हाइपु थें च्वना वइगु। अले जिगु मिखा लुखापाखे जक वनाच्वनीगु व अन लाबाक्क सनकि लुखा हे मन्यं थें च्वंक व हे दुहां वइन धकाः स्वयाच्वनीगु। व वःखुन्हु जुइवं धाःसा जितः मञ्चय् झःझः धाःथें च्वनीगु व थःगु म्हय् बः थाहां वः थें जुयाः उखुन्हु जिगु प्याखं नं दुगंछि बांलाइगु। वं ल्वाचक ल्ह्वनाः सीला म्वाय् यानाः खिउँ क्वथाय् दुत यंकीबलय् मनय् नं वइगु, आः व मिजं पासा थन वःसा ला थ्वइत छ्वनाः सिक्क ला दाय्के जिं। थुकथं जिमिगु जीवन मचाय्क न्ह्यानाच्वन। म्यानेजरं नं जिमित साफ स्वः, खः नं होटलय् ब्वसःबा, लाय् हय्, जिमिगु रूप व स्वास्थ्य धाःसां ज्यू। उकिं छुं हे मजूसां न्हिं छकः जिमिगु स्वास्थ्य परीक्षा याकीगु। कपाः भचा स्यात वा, सेखं भचा जक चाःसां म्वाःल का, मामं याकः म्ह्याय्‌यात थें भ्वभ्व लुं बिचाः याइगु। उकिं जिपिं छम्ह छम्ह स्वये ज्यू, बांलाः। जि ला अझ अप्वः हे बांलाः वयाच्वंगु दु। फुक्क धइथें दर्शकपिनि मिखाय् जिके जक लानाच्वनीगु जिं बांलाक हे चाः। छन्हु जिगु म्हय् परीक्षा यायां डाक्टर न्हिल, गय्, छं ला हां ग्वः ला दत? वासः नये मखु ला? जिं छु धाये, जि थः हे उदेक चाः। न्हिं न्हिं द्यने न्ह्यः डुस तयाः सफा मयासें मथ्यं। अय्‌नं गय् गय् जि जक पासापिनि सुयां मजूकथं जूगु। जिं लिसः मबियागुलिं डाक्टरं ह्यय्‌कल, यौवन धइगु न्ह्याबलें दइगु मखु, लोकं थथे ह्वाके धइगु नं एसें दइगु मखु। हानं वासः मनल धाःसा छकलं हे जिति थें जुइ। अले थथे सकसिनं हाय हाय याकाः थन च्वनाच्वने दइ मखु धकाः वं ख्यात। तर छाय् छाय् मस्यू, जि वासः नयाः न्ह्याबलें ल्यासे जुयाच्वने मास्ति मवल। डाक्टरं धाःसां जिं वासः मनया। लछिति लिपा हे जिगु प्वाः सीदत। व हब्सी नं मवल। जि नुगः मछिंकाः अथें च्वनाच्वना। जिगु ख्वाःया रंग पाना वल ला मस्यू, म्यानेजरं सःताः धाल, स्व, आः तक लाःनि, अस्पतालय् च्वनाः अपरेसन याकि। यौवन धइगु एसें दइ मखु, सितिकं फुके मते। मखु, छं अपरेसन याये हे मयःसा अन बिरामीतय्‌त बिचाः सचाः यायेत नर्सतय्‌त ग्वाहालि यानाच्वँ। जि धात्थें उखुन्हु हे अस्पतालय् वनाच्वना। अस्पतालय् मेगु छुं दुःख मदु। नये त्वने च्वने सकतां इलय् ब्यलय् दु, ज्या नं छुं थाकु मजू। स्कुलय् ग्रह बिगाः न्हिया एसईएड यानातइगु व एयर होस्टेस नं जुइ धुंकूगुलिं रोगी सेवा यायेत जि मग्याः। उकिसनं मिस्त जक दइगु प्रसूति गृह जूबलय् फुक्क हे जि थें ज्याःपिं जक। तर दक्वसिबय् जि उदेक चाःगु ला थ्व कि उलि उलिमछि मिजंत म्हासुपिं, ह्याउँपिं मिजंत नाप संगत जुल, सम्बन्ध नं जुल। उकी लीयाम्ह थनातःम्ह थें च्वंम्ह चिनियाँ व सिजःबाः ख्वाःम्ह रूसी नं दु। तर अमिगु सुयागु छुं खँ लुमंमंसे न्हापा न्हापा मिजं पासा लुमनाः नुगः मछिं थें आः व हब्सी लुमनाः छाय् हिमि चाया वइगु। छकः निकः बाथरुमय् म्वःल्हुनं प्वाथय् ठ्याक्क क्वस्वयेबलय् दुने वइगु हे ख्वाः खने दु थें च्वना वइगु। अले छाय् झ्यातुक घानाच्वनीगु थ्वइत धकाः तं नं पिहां वइगु। तर वइत लिकयाः वां छ्वये मफु। अःखः व हे जक लुमनाच्वनीगु, वइगु सकतां खँ संगु छपु छपु दतले लुमनाच्वनीगु। गुलि क्वातुगु छाःगु म्ह व, साक्षात् नँयाम्ह हे मखा। उकिं हे जुइ जर्मनीं नं अमेरिकी सेना नाप वःपिं हब्सी सिपाइँतय्‌त व एसियाया मेपिं हाकुपिं मिजंतय्‌त जर्मनी युवतीतय्‌सं यय्‌कू धाःगु। अथे हे अमेरिकाया मिमतय्‌सं नं नेग्रोतय्‌त यय्‌कूगुलिं जुइ अमित भुयुतय्‌सं अपाय्‌चं मसीगु। न्ह्यागु थजु, जिं अस्पतालय् यायेमाःगु ज्या सकतां अल्सी मचासे यानाच्वना। उकिं डाक्टर, कम्पाउन्डरत, नर्स पासापिं व रोगीत नं सकलें जि खनाः लय्‌ताः। अन च्वंच्वं जिगु प्वाः झन झन तःगः जुयावल। छकः निकः प्वाः स्यानाः नं वइगु जुल। अले अले जि ग्यासे ग्यासे नं वइगु जुल। लासा जि मचा बुइके मफयाः सिजकं सीगु ला? हानं गबलें गबलें प्वाथय् दुने कुचुसे कुचुसे च्वंक न्हिले मास्ति वः थें च्वंक वालि इलि सना हः थें नं च्वना वइगु। अले अले जितः व हे हब्सी जक लुमनाः वं मायां पित्तु पीकू थें ख्याःखिः यानाः कसिक ज्वनाः कुतिं कातिं न्याः थें छुया थें छुया थें च्वना वइगु। थुकथं जि ग्याग्यां गबलें लय्‌तातां लां जाया वःलिसे जितः विश्वास थें जुल, जि काय् हे बुइ। व नं व थें हे हारांसे च्वंम्ह। जिं वयात स्वयाः घेघे फुनाः दुरु त्वंक त्वंकं व हसुयात लुमंकाच्वने। हानं मनय् वइ, थन हे जि नापं च्वनाः व मचा ब्वलन धाःसा श्री जुरान हिसाओया जिमि मां नांगु बाखंया काय्‌म्हेसित मिसाफुलिसं रतिसालय् मचा धकाः शंका याः थें जि मचायात नं लोकं बांमलाः मिखां स्वइगु ला? धात्थें जि नाप तये जी मखु, मेथाय् लहीके छ्वये। हानं मेगु मनं लिसः बी, जि नाप तापाः तायेवं जिं व पापी मिजं पासायाके गथे यानाः पलेसा काये फइ? थुकथं मनय् अनेक खँ वाय्‌क वाय्‌कं छन्हु जि भचा म्ह झ्यात थें च्वनाः अथें च्वनाच्वना। जितः डाक्टरं माःकथं परीक्षण यानाः मसंसे च्वनेगु सल्लाह बिया थकल। धयां गन मच्वंसे च्वने फु, जि ला चुपिं सुया थें प्वाः स्यात। छु यायेमाः थें, छु यायेमाः थें जुल, अथें भ्वसुना च्वनाः जिं हे मचाय्‌क जि हालाहल खनी। मिखाफुति याना थें मेगु खाता हयाः जितः घ्वार्र मिंक घःचाः तुइकाः लेबर रुमय् ब्वाकल। अन मिखा ब्वयाः दक्व फुक्कं जिं स्यूगु ताःगु खंगु हे जक खः। धात्थें धाये धाःसा अन दुने वइगु फय् तक नं जिं थथे धकाः म्हस्यू। तर जितः फुक्क न्हू थें छुथें छुथें जुयाच्वन। तुइक तुइक एप्रन फ्यनाः छ्यलय् तुइगु क्यापं पुयातःपिं नर्स पासापिं नं म्हमस्यूपिं थें भुच्चा भाच्चा द्यःचा दीचात थें च्वनाच्वन। अमिसं जि थारा न्हुइक घ्वार्र मिंक ट्रोली साला हयाः दिकाकथं स्टरिलाइजर व इन्स्ट्रुमेन्ट्स व इक्विपमेन्ट्स दुगु ट्रे निगः टेबलय् दिकल। नापं इन्जेक्सन ट्रे व बीपी इन्स्ट्रुमेन्ट नं तल। छखेपाखे ततःगःगु सिसि दुगु आइभी सेट स्ट्यान्ड थनातःगु दु। भचा उखे क्लोरोफर्म, इथर व तःधंगु फोर्सेपस खनाः म्हय् चिक्क मिन। असिस्टेन्ट डाक्टरपिन्सं सकतां दु मदु स्वस्वं व फुक्क ज्याभः माःमाःकथं ब्वल। थ्व सकतां जिं न्हिं न्हिं धइथें खनाच्वनागु, स्वयाच्वनागु ज्याभः खः। गुगुं गुगुं ला पासापिन्त क्यना क्यना ख्याः यायेगु ज्याभः खः। अथे नं छाय् छाय् जितः थःगु ब्यथाया पीडा छखें व डाक्टरत स्वये नायेत थें धाये ला वा खिपः चुपि ज्वनाच्वंपिं जमदूतत थें च्वनाच्वन। अज्याःथाय् छ्यलय् हेडलाइट छुनाः डाक्टर वःबलय् ला जितः साक्षात् जमराजा हे वः थें जुयाः भाःपे हे मफुत ला धइथें जुल। इन्जेक्सन, सेलेन, क्लोरोफर्म बिल, छु छु यात जिं छुं हे मचाः। जि मचा बुल, काय् मचा। मचा ग्वारामरा चिनाः व हसुसि थें हाकुसे च्वं, म्हुतुसि नं अथे हे तोबलाः। ल्हाःतुति नं स्वये छाइसि छाइसि च्वं। दुरु त्वंकाबलय् वं ल्हातं दुरुपाय् ज्वनाः दुरुपिपिचा वान्याना ब्यूगु छु धाये। जि ला व मचा ल्वः हे मन। वया हारां ख्वं हसुसिं छु छु याः थें च्वन। अले जिं थः मचायात व मिजं पासायाके पलेसा कायेगु अनेक जुक्ति स्यनाच्वना। व थथे च्वं, वइगु खँ ल्हाइगु पहः थथे धकाः छता छता दतले वइगु हुलिया बियाः वइत म्हसीके बीगु कुतः यानाच्वना। वं नं छ्यं ल्हुकु ल्हुकु संकाः खँ थूगु पहलं न्हिलाच्वन। अले वइत गुकथं जक यानाः ज्यू, न्ह्यागु यानाः नं बाम्ह सिक्क सास्ती यायेमाः धकाः स्यनाच्वना। छाय् छाय् मस्यू, वइत स्याना हे छ्व धकाः छता जिं म्हरया। जिं भाःपे फय्‌काः ठ्याक्क मिखा कनाः स्वयां थःथितिपिन्सं माया याइ थें लुमुसे च्वंक हिटर च्याकातःगु क्वथाय् पालपाल थिक पालिस तयातःगु सिपुया सिलिङ ह्वतं मिखा कने थें प्वाल्ल च्वंक बिजुलिया चिम खने दयाच्वंगु व जितः ला मांया मुलय् च्वने थें नाइसे याउँसे च्वंगु खाताय् धकाः ग्वतिकातःगु जुयाच्वन। जिं छ्यं भचा यकः धिंकाः मिखा क्वकनाः स्वयां लिक्कसं च्वंगु मेचय् च्वनाच्वंम्ह नर्स पासा वातक्क दनाः छन्त गय् च्वं धकाः नाइसे च्वंगु सलं जितः पित्तु पिकल। वइत याउँसे च्वं धकाः लिसः बियाः तिजक ल्हाः ल्ह्वनाः पचिपचि यानाः जिगु लिक्क मचा मदु। चाकःलिं मिखा हीकाः स्वयां अंगलय् खायातःगु निपाःसुपाः तस्बिरय् जकं मिखा हात। अले जिं जिगु म्हय् पित्तु पिकाच्वंगु पासाया ल्हाः कसिक ज्वनाः न्यना, जि मचा ग्व? पासां ई घ्वनिनाः धाय्‌थें मधाय्‌थें यानाः धाल, अँ, छं सी मचा बुइकल, उकिं वाके छ्वये धुंकल। जिं छु धाये, झसुकाः छकः तयाः मिखा थकनाः स्वयां झ्वलक व हे तस्बिर खन। मांया मुलय् क्राइस्ट, क्राइस्टया हिं ह्याउँसे च्वंगु रेड क्रस, सहस्रभुज करुणामय व शान्तमूर्ति भगवान बुद्ध। जिं सह याये मफुत, ल्हाः निपां कसिक ल्वाकाः मिखा तिसिना छ्वया। धात्थें जिं सी मचा बुइकल ला वा सुनां सुनां मस्यू हितिमंगः ब्यांचा बुइकल धाःथें जिं नं छुं लागुरा लिगुरा जकं बुइकल, जिं धाये मफु। लासा गुगुं शिशु कल्याण केन्द्रय् तये यंकल, व नं जिं धाये मफु। उकिं जिं व याये थ्व याये मदयाः हानं छकः व हबसी नाप लाइ ला धइगु आशं विश्व भ्रमण यायेगु क्वःछिना। बाखं क्वचाल, बाखंया क्वसं नेपाल सम्बत 1089 प्वय् पुन्हि धकाः च्वयातःगु दु। थ्व डायरी सफुतिइ च्वंगु अन्तिम बाखं खः, सफू पूवंक क्वचाल।